नेपाल भाषा साहित्यय् चित्तधर हृदय ज्वःम्ह मेपिं सुं मरु, सायद हलिमय् हे वय्कः थें ज्याःम्ह साहित्यकार मदये फु। थन वय्कलं च्वयातःगु नेपाल भाषाय् दक्वसिबय् ताःहाकःगु मीमनः पौ धइगु बाखं ब्वनेत्यना। डिमाइ साइजयागु सफुती 107 पौ ताःहाकःगु थ्व बाखनय् छेँय् थः यःम्ह अले थःत नं उतिकं यय्कूम्ह कलाः त्वाःताः ल्हासा वंम्ह छम्ह नेवाःया बाखं दु। बाखंया सुरुइ साधारण खँ जूसां अन्तय् वनाः कलाः त्वाःताः ल्हासा वंम्ह नेवालं ल्हासाय् च्वंम्ह समीनि नाप लसपस जूगु खँ नेपालय् च्वंम्ह कलातं सीकाः थः यःम्ह भाःतयात हे त्वःतूगु व अले व हे भाःतयात थःम्हं व्यवहार पाकागुलिं भाःतम्हं नुगलय् स्याकाः कलाःम्हय्सित आवंलि नेपाः वयाः छन्त दुःख ब्यू वये मखुत, छं थुगु जन्मय् दुःख मजुइमा, मेगु जुनिं नं सुख सी दयेमा धकाः पौ क्वचाय्काः बाखं नं क्वचाय्कातःगु दु। थ्व बाखं स्वयं बाखं च्वमि चित्तधर हृदयनं नेपाल सम्बत 1088 सालय् पिकयादीगु खः। आः न्यनादिसँ कवि केशरी चित्तधर हृदयनं च्वयातःगु मीमनः पौ। कर्णदीपय् मिसा छम्ह उनातःगु। सनावःपिं लिहां वनेत मसंकुसे मुकेमाः धकाः 10कु 12कु ति ग्वँसिया सिँ पचिनाः घ्यः, सिलाय्, कपु, श्रीखण्ड इत्यादि सायाः सायाः मि दनकय् यानाः थकूगु। थज्याःगु सिँपैं नापनापं व बुदिं नं इताः थें छ्वयाच्वन। थाहां वनाच्वंगु मित्याःया नापं बर्खां नाग लीबलय् खुसिं वा पुखुलिं सर्गतय् थ्यंक त्याः छत्याः थाहां वनाच्वनी थें कुत्याः नं थाहां वनाः मनं हे मखना थें च्वंक सुपाँय् ज्यानाः वनाच्वन। धुँ थें भालु थें छु थें छु थें च्वंक। द्यः लिबाबां वल, लँय् जूपिनि छु खँ, भगवती द्यःपाः लात नं हाःसः मदये धुंकल। व हे मसां खिचात उखें थुखें जुयाच्वंगु दु, उनाच्वंगु दु। यानय् इनय् ताः दयाच्वंगु किलकिलचिया सः त्वपुइक ध्वं तइगु तीहूसलं थारक तुं न्हू, नुगः हे भाराभारा मी। खः, तिमि ला मरुसां व सिँपैया मिया जलं यानाः भचा खुसि जक मखु, लुति थ्यंक नं जजमान खने दु। पाहां दिपय् धाःसा सी उनातःगु मदु। उकिं व सी उनाच्वंपिं गुथियारतय् मिखा लुतिं लिहां वयाः भचा खुसिसं थात। खजाःपिं सकलें धइथें बाज्या वने धुंकूपिं, उकिं अज्याःगु इलय् तःकः तःकः हे दिपय् च्वने धुंकूपिं। अथे नं छम्हय्सिया छु मनय् वल थें भचा ग्याःपलं खुसि क्यनाः धाल, हुंथाय् लाके हे मखु ला? मेम्हय्सियां झसंक वंकाः धाल, खः बा, छ्यं यातां ब्वहलय् दिकाः भ्वं छकू नुगलय् तिका। अले ला सकलें ससः तिक मुन, वं वइगु ख्वाः स्वत, वं वइगु ख्वाः स्वत। सुनानं मेगु छुं छुं मधाः, चाकः हुलाः मित्याः जक स्वयाच्वन। स्वयाच्वंच्वंम्हस्यां पालक धइथें फसं मित्याः भचा चिलावंबलय् सिँया ह्वतं सिँम्हय्सिया नुगःया क्वसं पिपुनाच्वंगु छगू छु छु ज्वाल्ल थिनाच्वंगु खन। अले सनावःपिन्सं याकनं त्वःता मवंगुलिं बांलाक मि मिच्याःनिबलय् म्हुतुइ वा म्हय् वाला स्वये मखंपिं गुथियारतय्सं छुं न छुं द हे दइनि, लिपा मुकाः माला काय्का धकाः पियाच्वने मफुत। छम्हय्सियां ती जक प्वथं तक्यंकाः सालाः पिकालं ला गाखि दुगु क्वँय्चिंया म्हिचा छपाः जुयाच्वन। अले आसां हथाय् चाःपिं गुथियारतय्सं सिकाचं भ्वाभ्वा दायाः मिं नयाच्वंगु गाखिया नौ थाथा यानाः म्हिचा चाय्काः स्वत। गुजिगुजिया दुने मिं मनःनिगु तुलया ह्याउँसे च्वंगु दुबःस्वः वइ नाप भ्वं छतु दुगु जुयाच्वन। अमि ला नोट त्वःचिनातःगु जुइ धकाः काचाकाचां फ्यानाः स्वःबलय् व ला 5कु 6कु मछि हाकःगु, 3कु ति मछि ब्याःगु, झी नेपाः भ्वं सिबय् बांलाःगु भ्वं निलः थ्यानाः च्वयातःगु पौ खनी। अले व म्हिचा चाय्कूम्ह मनू आसां द्यानाः व भ्वं जुक्क वांछ्वत। हुँइत फसं मपुइगु जूसा मिं हे लाइगु। काचाक्क छम्हं स्वये हे सःस्यू ख्वाः वंम्ह गुथियारं व पौ कयाः छकः ठ्याक्क च्वंनिसें क्वथ्यंक स्वत। लिपा पलख सुंक च्वनाः व पौ ब्वना हल। ल्हासा, चीन, नेपाल सम्बत 1077 सिलाथ्व 15। यःम्ह, हिथंयागु सुवाः। लासा छ, थ्व पति ल्हासाया नापं चीन नं खनाः आश्चर्य चायाच्वनी, गनं थ्व मिजं चीन थ्यंकः वन धकाः। थौंकन्हय् अथे हे धायेमाः, च्वयेमाः। थ्व ल्हासा जक मखु, कुति, केरुं, ग्याःचिं, झिकाछेँ इत्यादि फुक्क थाय्‌यात नं चीन धकाः च्वयेमाः। धानं थ्व फुक्क न्हापांनिसें हे चीन राज्यया दुने लाः धाइ। अय्‌नं अम्ब धकाः चीनी गभर्नर दय्‌क दय्‌कं नं गय् गय् जुयाः मस्यू, थ्व तिब्बतयात छगू अलग राज्य थें यानातल। आः मुक्ति संग्रामं लिपा जनबहादुर चीनं थःगु सम्पूर्ण राज्य नालाः कतना कयाः नेपाल आदि थः जःलाखःला देश नाप नं त्वाःदेलाच्वने धुंकूगु स्वापू हानं स्वाना हल। उकिं आः जिपिं थन च्वनाः मित्र व जःलाखःला राष्ट्र चीन सरकारया नापं जूगु न्हूगु व्यापार सन्धि अनुसार व्यापार यानाच्वना धायेमाल। अथे ला सिंहसार्थबाहया पालंनिसें व्यापार यानाच्वनापिं झीपिं प्रताप मल्लया सन्धि व प्रताप सिंहया सन्धिं लिपा तकं सरकारी अड्डा मदुनिबलय् निगू सरकार सम्बन्धी ज्या नं झीसं यानाच्वंगु। उकिं गुलिखय् झी अजिमांपिं नेपालय् ख्वख्वं सिनावने धुंकल। गुलिखय् आजुपिं नं थन हे च्वनाः बनिज्या ज्यां थन हे चा जुयावने धुंकल। थुकिया ल्याःचाः हे मदु। उकिं झी नं थौं व हे झुलय् न्ह्याः वनाच्वन धायेगु छुं अप्वः मजू। खः का, बरु छं थ्व पौ खनाः धाये फु, थन तक थ्यंकाः जीवनया बा वंकाः आः हानं अज्याःगु खँ छाय्? हानं स्वये मछालापुसे च्वंक थथे सःतेगु हे छाय्? धात्थें ला म्वाइ, जिं थथे मनं मनं मसःतःगु दिं हे मदु। थौं सिपुन्हि झी ह्वंकूगु पुन्हि जूगुलिं लुमनाः सह यानाः सह याये मफयाः झीगु व पुलांगु खँयात न्हूदँ यानाः च्वछायेत हे थ्व पौ च्वयागु जूगुलिं जिं दकलय् यःकथं छन्त सःतागु खः। हानं पौ नं न्हूकथं हे च्वयागु खः। छाय्धाःसा न्हापा न्हापा थें शुभ भाषा भिंकं तसे हया धकाः पौ च्वयेबलय् जि थन स्वदेशय् च्वनाः छ आम्कन नेपाः थ्यंक च्वंम्हय्सित च्वयागु थें जुइ। जि थौं अय् जुइके मयः। जिं गु खँ छन्त धाये त्यना, व खँ छंगु सत्तिक च्वनाः बांलाक थुइक कने मास्ति वः। उकिं दकलय् सत्तिगु सलं सःताच्वना। हानं आः छ मछाले माःगु नं ला मखुत। जिके छंगु जातः ला मदु, अय्सां छ नं ला न्यय्दँ फुइ धुंकल जुइ, मखु ला? छुं ज्या जिगु थ्व पतिं यानाः छंके ल्यासे दना वःसां उबलय् छकः न्हिनय् प्यतय् निम्ह ध्वदुक नापलाःबलय् जिं अथे सःतबलय् ख्वाः ह्याउँकू थें ह्याउँकूसां सुनानं खनी मखु। छाय्धाःसा जिं स्यू, जिगु थ्व पौ छं एकान्तय् क्वथाय् वा याकःचा भुतुलिइ च्वनाः ब्वनाच्वनी। अले मेपिन्सं गथे यानाः ताइ? अबलय् जूसा धकाः छ आखः मसःगुलिं मेपिन्त पौ ब्वंकेमाः, थःपिनि दुबिस्ता खँ नं सकतां भडंग उलेमाः। आः ला छ भन्तेपिं नाप नापं जुयाः बांलाक आखः सय्काः नं तये धुंकल, सुइतं झीगु खँ सीकः ताय्कः जुइमाःगु मखुत। उकिं थ्व पौ च्वयाच्वना, झीगु खँ सकतां लुमंक च्वया। बिन्ति ताये म्वाइ, छं नं गन हे म्वाः मदुगु खँ धकाः दथुइ हे वां मछ्वसे पूवंक ब्वनाब्यु, गथे जिं महय्कूसे च्वयाच्वना। खः का, थौंकन्हय्‌पिं थें झी निम्हय्सियां यय्काः ह्वनागु मखु, निखें मांबौपिन्सं स्वयाः खनाः ह्वंकाब्यूगु, व नं मचांनिसें धाये माल। उथाय् तक जा छं मछालाइ भाय् हे मस्यूनि, सिनं 8 दँ दुम्ह मचां सीगु हे छु? सुंक जा लिसे तः वइ, केहेँ लिसे तः वइ, मामं थथे धाल, मामं अथे धाल धाः वइ, छन्त छु नि छु, लुमन ला? छकः कान कान पिचे म्हितबलय् जितः थियाः नां कायेमाः, नां कायेमाः धाःबलय् व का धकाः धयागु। तेल कासा वा सुला कासा म्हितेबलय् ला नां काये माःगु हे मदु, हुर्र लित, च्वाक्क थिल, सिधल। उकिं जि उबलय् क्वहां वइबलय् तक नं छं जितः बचं तये मफु। खँ नं अथे छिछा धकाः बचं तःजुइगु कर्पिं पहः वः। हानं दकलय् सःतिम्ह पासा भाःतयात छि वय्कः धकाः तापाका च्वनेगु जितः ला हिसि दु मताः। थथे म्हितुं म्हितुं झीसं मचाय्क हे झीगु म्ह ह्वास ह्वास थाहां वयाच्वन। छकः छकः थःछेँय् चाःहिना वइबलय् छगू छगू पाका वइगु। न्हापा ला भान्तालंया पसिचा जुल, उकिं माः हे म्वाःगु गा नं न्यायावल। हानं वःबलय् गां त्वपुइमाः थें नं च्वनावल। अले ला छ क्वक्वः छुना जुइगु, जि खँ नं मिखा चूल धायेवं ख्वाः नं ह्याउँसे च्वंकीगु जुयावल। जितः नं न्हापा म्हिता जुयागु, ल्वाना जुयागु, हाला जुयागु मज्यू थें च्वनावल, तसकं मछालापु थें नं च्वनावल। अय्नं जिं छन्त स्वये तुं मास्ति वः। उकिं छ छेँय् दइबलय् जि उथें तुं दुहां वयेगु। हानं जि गनं वनेमाःगु नं ला मदु। ल्हासा साउतय् मचात जूबलय् ल्याः भतिभति व पौ सम्म च्वये सल धायेवं गाःपिं जूबलय् मेमेपिं त्वाःया पासापिन्त थें पाठशाला सम्म नं छ्वयातःगु मदु। स्कुल धइगु ला अबलय् दरबार हाइस्कुल छगू, अन ब्वं वने धइगु ला सुनानं धाये जक नं सःगु मखुनि। उकिं जि न्ह्यागु इलय् दुहां वये धाःसां छुं मपं, छ धाःसा जि खनेवं याना तुं हे छखे चिला वनीगु। उकिं न्हापा म्हितय् हालय् ल्वायेगुया पलेसा उथाय् थ्यंबलय् खँ ल्हाये तक नं मखन, बांलाक लुधंक स्वये तक नं मखन। समय धइगु नं विचित्र हे खनी बा हला। छन्हु मांपिनि खँ ल्हानाच्वंगु ताल, छ बाह्रा तइगु धकाः। छाय् बाह्रा तइगु, बाह्रा तयां छु जुइगु, अबलय् जिं छुं मस्यू। हानं त्वालय् पासापिनि ततापिं बाह्रा च्वन धाःगु न्यना, तर छन्त धाःसा बाह्रा तइगु हं। थ्व तइगु व च्वनीगुलिइ छु पाः, व नं जिं छुं मथू। धात्थें छ बाह्रा तल, मांपिनि लिमलाः, छुसे मुछे कःछे छु छु नकः वनेमाः तल। हानं बाह्रा पिकाये खुन्हु देछाइ बीत वसः मानि धाल, हाला जुल, सना जुल, उखें थुखें न्यना जुल। जि छम्ह ज्यः थें। अथें च्वनाच्वना मनय् छु छु खँ लुयाच्वन। सिन्हः छाय्‌का वनेमाः धाःगु, सिन्हः गय् छाय्‌केगु जुइ? ह्वंकूबलय् ला छु मचा तिनि धाधाः थें यानाबिया, सँ प्याका खुन्हु नं सँ छ्यंका बिया, सिन्हः तिका बिया, धाधाःगु सकतां यानाबिया, न्हाय्‌कं स्व धायेमाः धाल, अथे हे धयाबिया, सकलें हर्र न्हिल। आः ला अथे खइ मखु जुइ। अन म्हस्यूपिं थःथितिपिं सुं दइ मखु, फुक्क हे म्हमस्यूपिं, नयेथें नयेथें स्वइपिं, गिजय् गाजय् याइपिं जक जुइ। उकिसनं जि नं आः ला 15 दँ दये धुंकल, थुनाय् ग्वाय् छपु निपुसां खने दये धुंकल। बाह्रा पिकाये खुन्हु सुथंनिसें सःतः वंम्ह पियाच्वन। मांपिनि छु छु छ्वयेमाःगु ज्वरय् यानाच्वन। जि नं वसतं इसतं तीत छु कोट फी, गुगुपति सुरुवाः लं फी धकाः बिचाः यानाच्वन। हानं छम्ह मेम्ह स्वय्‌कः वःम्ह वल, याकनं झासँ धकाः धाल। अले जि नं वसतं तियाः संसिं छ्यनाः तपुलि भचा ब्रेक वय्‌क पुयाः न्हाय्‌कं स्वइबलय् थःत बांलाः ल्वःताल। जिपिं छिमिथाय् छेँ थ्यंबलय् छन्त फ्यतुका तये धुंकूगु, यंकाकथं छंगु न्ह्यःनेसं लायातःगु लासा फ्यतुकल। गुरुजुपिनि माःमाःगु पुजा विधि यात। अथे हे 11 ति थाःबलय् जितः थना यंकाः अन स्वनातःगु वहःयागु सिन्हःबट्टा लःल्हात। च्व सिन्हः छाय्‌कि धकाः नं धाल। सिन्हः पतिचां कयाः ठ्याक्क स्वयां छंगु ख्वाः हे खने मदु, क्वःछुनाच्वन। मां नं द्वितीया चन्द्रमा थें छबलाचा जक कपाः खने दु। जि छंगु ख्वाः छपु नं स्वये मास्ति वल, छं थ्व स्वइ ले धकाः अथें दनाच्वना। छ नाप च्वनाः छन्त त्वपातापाः च्वंम्ह गुलुमाजुं सिन्हः छाय्‌कादिसँ भाजु धकाः धाःबलय् छ झन अप्वः क्वःछुनाबिल। अले जिं छंगु छेँलय् सिन्हः तय्‌केत पचिं दिकाः सँय् सिन्हः खी मलाःनि जिगु ल्हातय् करेन्ट थें वल। काचाक्क ल्हाः लिचिलाः लिचिलाः वये त्यना। सिन्हः बट्टा लःल्हाये मानि धाःगु सलं जितः पनाबिल। अले जिं क्वःछुनाः सिन्हः बट्टा लः जक ल्हानाः अमिसं भागि यायेमाः धकाः छं जितः भागि याकल। अथे ला ह्वंकूबलय् नं छं भागि या, बिज्याःसलय् वंजला वनाबलय् नं, अथे हे च्वसिन्हः छाय्‌कबलय् नं भागि या। अझ न्हिं न्हिं जानयेत नं मामं भागि मयाकुसे छन्त मनकू। तर छं अथे छिमि थःछेँ सकसिया न्ह्यःने भागि याःबलय् छखें मछालापुसे नं च्वन, मेखे म्हमि पीसि च्वं थें धाये ला, कुचिसि च्वं थें धाये ला, छु थें छु थें जुयाः भचा न्ह्याइपुसे नं ताल। अले जि थःगु थासय् फ्यतुना, तर जिं मचाय्‌क हे जिगु मिखा छंपाखे ब्वल खनी। छंगु सँय् ब्यक्वय्‌क किनाच्वंगु हिउँ सिन्हः छर्वः खना, मानौं बर्खाया खिउँसे च्वंगु सुपाँचय् झिलिक्क पलपस त्वः थें। जिं गबय् तिनि गबय् तिनि स्वयाच्वना, अन वय्‌कः जाय्‌क च्वसिन्हः छाय्‌कयागु स्वये धकाः वयाच्वंपिं मिस्तय्‌सं नं पने मफु। धात्थें महि, उखुन्हु थें जितः मानय् याकाः नकूगु गुबलें गुबलें हे मदु। गनं हे अथे भनं मानय् याकाः नये मन। थ्वया कारण अबलय् जिं पूवंक मतुसां ससःमांया याकः जिलाजं धाइगु थ्व हे जुइका धकाः अन्दाजसम्म दत। छु छु जक तयाबिल, गुगु जक तयाबिल, जि लुमंम्ह। लुमनी नं गन, आः हे तिनि थन पं बुलापिं भचा आपाः दसेंलि छताबता म्हुतु हीकाः नये खन। नत्रसा वया च्या, चप्पा, थुक्पा, ला, तरकारी छकः निकः ममवः। खिं खुंसा बुकय् थाकूबलय् जा नःसां वया ला दुगु तरकारी छता नापं। न्ह्यागुसां जिं स्वये उलि साःसाःगु जुलं ला थाय् बुइ नं दुथें मच्वं। नयेनये सिधय्‌काः जि न्हिच्छिं अन हे व जिगजिगि च्वंक छाय्‌पाःतःगु क्वथाय् म्हाइपुक च्वनाच्वना। न सुं खँ ल्हाइपिं पासा दु, न छुं यायेगु ज्या हे। अबलय् आः थें अखबार इखबार स्वयेगु चलन नं मदुनि। छकः निकः छिमि किजा वइ, चुरस छपु बी, सलय् च्याकाः वनी, उलि हे। बहनी जुइकाः बल्ल मांपिं सगं ज्वंकाः थ्यंकः वल। नापं जिमि केहेँ नं दु। सगं सिगं बी धुंकाः मांपिन्त नं जितः नं हानं भ्वय् नकल। देमा भ्वय्। छेँ थ्यंबलय् बाचा जाल। जि लंलिं त्वःताः क्वथाय् ग्वारातुलाः ठक्क स्वयां न्हिच्छि दुने मामं ला क्वथाय् मेगु यानातःगु। न्हूगु झ्याःकापः, देलासा व फुंगु ख्वल नं न्हूगु। छपाः निपाः तस्बिर दुगु नं उगु थुखे थुगु उखे यानाः ल्वय्‌क खायातःगु। जि स्वयाच्वना तिनि लिजक तिनातयागु खापय् नाप छ छम्ह घ्वारक्क मिंक घ्वानाः दुरु छ्वया हःगु। जि झसंक वन, छन्त थ्यने हःगु। पिने अमि मां म्ह्याय् निम्हं जानाः खापा तिनाः न्हिं न्हिं सिकः तयाच्वंगु। जिं मिखा तिसिनाः बिचाः यानाच्वना, छनापं गय् खँ ल्हायेगु, छु खँ ल्हायेगु, गय् यानाः खँ छुइगु। अथे ला जि थः हिसाबय् थकालिपिं ब्याहा याये धुंकूपिं पासापिनिपाखें मिसा मिजं सम्बन्धी खँ खःगु मखुगु यक्व यक्व न्यनातये धुंगु दु। हानं स्वरूपिनि न्हापा छनापं म्हिता म्हिता जुइबलय् खँ मल्हानागु नं मखु। केहेँचां सःती थें पीभत धकाः नं मसःतागु नं मखु। अय्‌नं क्वथाय् एकान्त लाःबलय् खँ ल्हाये भचा छिं थें मच्वं, मछालापुसे छु थें छु थें च्वं। अय् धकाः छं नं सतिक वःगु मखु। लुखाया लिक्कसं छु मनय् लुइकाच्वन थें मस्यू, खासा कय्‌कू थें कय्‌कनाच्वंगु जिं तिजक बागः मिखा कनाः स्वइबलय् छ हिसाबय् बानी न्ह्यः तिनि दुहां वःम्ह लम्फचा इजलय् बांलाक खं। लासा छं नं अय् हे मखा खँ वाय्‌काच्वन जुइ। चम्पाचां थय् धाःगु, पुनमाइचां अय् धाःगु, छि लतंचां गय् गय् धाःगु मखु ला? थथे छनापं थय् खँ ल्हाये, अय् खँ ल्हाये धकाः ग्वसाः ग्वःगुं छकः ला नःनी म्वासे साला हयाः नापं थ्यन ला धकाः नं मनय् वःगु खः। लिपा नसं चते जुल ला मस्यू, जि न्ह्यः वल, छ नं लिपा खाता क्वय् तुं ग्वारातुला छ्वत थें। कन्हय् खुन्हु सुथय् जि न्हिलं चाःबलय् खाता क्वय् च्वंगु फुंगय् चिकंबाः जक ल्यं दुने छ वनाच्वने धुंकल। जि क्वथां पिहां वयाः ख्वाः खी हे सिल मलाःनि छ थःछेँय् वनाछ्वत। बहनी ल्याहां वइ ले धकाः अनेक खँ मनय् वाय्‌काः छंगु कलिसः वइ ले धकाः लँय् न्हाय्‌पं लायाच्वनागु सितिं छ उखुन्हु लिहां हे मवः। छनापं गबलें नतयाः गुकथं झीसं जीवन छुना व खँय् बिचाः हे याये मलाकं अबुजु बुरा जुइ धुंकूगुलिं ह्यूपाः बिता जि ल्हासाय् वये माल। मांया धाःसा मचा छम्ह दय्‌काः जक छ्वयाहयेगु बिचार। छं धाःसा लय्‌लय् म्वःल्हुइगु मतःतू, जिं बांलाक झाः, छ देगुति दुहां मवनीवं मांया ख्वाः खिउँसे च्वंकीगु। न्ह्यागुसां अबुजुया तारन्तार पौ वःगुलिं जि ल्हासा वये हे माल, वया अबुजुयात क्वतु छ्वयाहया। वयात नं अबलय् कालिम्पोङया लँ नं बांलाक मचाःनिगुलिं वया कालबिल कना जुइमाःगु क्वतुया लँ मवसें मगाः। थाय् थासय् जिवं जिउ मजुइक झ्वलंक ता छीमाःगु व आकाझाकाय् चलः वये यःगु। उकिं थःथितिपिं सकसिनं सगं छ्वयाहल, खेँ बातां जक हे पेट जाः। तर व सकतां खँ छं खनी मखु, छ क्वथाय् च्वनाः ख्वयाच्वन। लिपा बेला बी तय्‌काः तिनि छ थाहां वल, व नं निम्हय्‌सियां घय्‌घय् फुकाः। जिं छर्क दां बियाबलय् छं ल्हाः थरथर खाकाः स्वःगु आः तक नं लुमंनि। हानं भागि याःबलय् गबय्‌त न गबय्‌त तुतुनाच्वंगु नं जि ल्वःममंनि। धात्थें खँ जा महि, जिं उखुन्हु तुयुगु मुँज्या न्ह्यानातयागु जुयाः कन्हय् खुन्हु चाबहिली वनेत हानं मुँज्या न्ह्यानाबलय् उकिया द्यःनेपाखे महामञ्जुश्री पालिकाय् धर्मश्री मित्रया मिखा थें ख्वबिया च्याःच्याः खनाः जिगु नुगः काइँया मिना वःगु आः तक नं मलंनि। न्ह्यागुसां जिपिं चाबहिली चच्छि व सक्वया महाद्यः बहालय् चच्छि च्वनाः वयां सतुखुन्हु झिताया इलय् लगाचु थ्यन। अन च्वंगु चिबाःया क्वसं च्वनाः सगं कयाः चिपं नं थीमाःगु जुयाच्वन। उकिं जिमि बन्जाः पासापिं निम्ह व भलिया नायः छम्ह नं नापं झ्वः छुकल। अथे ला जिमित छेँय् पिहां वये खुन्हु चान्हय् च्वतय् मातनय् छेँति थनाः थनाः ग्वःसगं बियाहल। ध्वं दीगुलिं नं लँय् दनाः ग्वःसगं कयाः वया। कन्हय् खुन्हु चाय्‌बलय् सगं बिया हये धुंकल। अन लागा च्वय् ला धौसगं नं बिल। लिपा नये धुंकाः भल्य नायः दनाः चिपचाप फुक्कं प्वःचित। जि ला छु याःगु ले याः धकाः च्वना, कन्हय् कुला यायेत ज्यू धकाः धाल। धापू छु धाःसा अनंनिसें जिपिं सकलें छजाः जुल, चिपु निपु नं छुं मन्त। अनंलि जिमिसं तःवःपिं दाजुकिजा पासापिं नाप बेला कयाः ठ्याक्क स्वया, जिपिं निभाः बीपाखे स्वयाच्वनागु जूगुलिं येँ, यल, ख्वप स्वनिगलं खने दु। दकलय् ल्यूने स्वयम्भू। अन मत बियाबलय् जिगु मिखां स्वयम्भूया गत गिनि च्वंगु मिखा नं खने दु थें च्वनावल। छाय्‌धाःसा उखुन्हु तक जिगु मिखां छंके बेला कइबलय् छं लःलःधाःगु मिखां स्वःगु झलझल लुमंनि। उकिं यानाः खने दु थें मच्वंगु व स्वयम्भूया मिखा नं अथे हे थें खनाच्वन। लिपा जिपिं चिभाः चाःहिलाः पूर्व स्वयाः क्वहां वया। तःवःपिं सकलें येँपाखे स्वयाः वल जुइमाः, लिफः स्वये मत्यः धाःबलय् जिमिसं मस्वया। स्वये स्वःसां अपिं खनी नं मखु, छाय्‌धाःसा जिमि निखलःस्यां दथुइ चिभाः धकिं जुयाः पनाच्वने धुंकल। धात्थें ला मखु, जिपिं पाखं क्वहां वयाच्वनागु मखु, पाखं जिमित कुतः हयाच्वंगु। गुलि जिमिगु तुति पाखं झ्वास्याक्क कुतः हइ, उलि हे जिमिगु मन ह्वासाक्क छेँय् लिहां वइगु। जिगु जक मखु, जिमिगु, छाय्‌धाःसा जिपिं स्वम्हस्यां छेँ दु, स्वम्हस्यां छेँय् छम्ह छम्ह लुमंकीपिं दु, अझ अमि ला छम्ह छम्ह मस्त नं दु, छम्हस्या काय्, मेम्हस्या म्ह्याय्। जि छ हे छम्ह जक जूबलय् मनया इनावने मवःगुलिं झन छगू हे स्वरं छन्थाय् छंगु ख्वालय्, छंगु म्हुतुइ, छंगु छुकी छुकी पिपुं वइगु। वइत लिगनां लिगने मफइगु, मिखा लःलःधाये वइगु। अले ठ्याक्क इमिगु ख्वाः स्वयेगु, अमिके नं थःगु हे किपालु खनीगु। समयं न्ह्यागुं याये फु, वं याये मफुगु छुं मदु। उकिं न्ह्याक्व हे जिमि म्वः मदुसां जिमिगु हे तुतिं जिमित यंकाच्वन। वं धाधाथें पर्वतयात जनी चिकु चिकुं। जिमित मन तये थें यानाः वाउँसे वाउँसे च्वंगु सिमा हया नाप नापं रंग रंगया गुँस्वां नं ह्वयाच्वंगु, झंगःतय् यइपुसे च्वंगु सः लिसे यानय् यनय् गां गांया म्ये नं ताये दयाच्वंगु। जिमि क्वय् यरं खु खुसि थ्यंबलय् जा थुइति जुल। अन हे भाय् नयेनी धुंकाः न्ह्यः मवःत जिमित सँय् भयाः स्यन। छु, लः, थुप्पा, क्वाति, भ्यय् जा, पिंज्या, दाजुकिजा तताकेहेँ, किमय् कलाः, न्या जि, खेरं छ, ख्वरं व इत्यादि। कन्हय् खुन्हु सुथय् न्ह्यखुन्हुया भ्वय् व सगं खेँय् कुला यानाः जिमिसं दुंगा छिनाः यरं खु पार याना। उखुन्हु न्हिच्छिं तइ थें पाः गयेगु, पर्वतया जं जं जःखः सिमा दुगु लँ चाःचाः हिलाः गयेगु, अपाय्‌च्वः म्हाइपु मजू। गनं गनं न्हाय्‌पं हे सिचुसिचु च्वंगु लःया सः नं ताये दु। सन्ध्या इलय् सिपागाः थ्यंकाः अन चच्छि च्वनाः कन्हय् खुन्हु चौतारा थ्यन। अन अड्डा नं न्हू, बजारय् छम्ह निम्ह अबुजुया म्हस्यूपिं नेवाः साहुत नं दु। जितः म्हसीवं ब्वना यंकाः पाहां पिं यात। अमिथाय् छथाय् बाय् लात। म्ह फु मफुइ नाप नापं नुगः हे तिक्क मिंक, भाजुया ब्याहा याये धुन ला, मचात ग्वःम्ह दत धकाः नं न्यन। जिं छु लिसः बी, न्हिल थें यानाः पार याना बिया। पुलां नेवाः पासां सकतां खँ कनाबिल। जिगु ख्वाः स्वयाः साहुं धाल, नुगः मछिंक म्वाः भाजु, ल्हासा थ्यन धायेवं सकतां ल्वःमना वनी। तर जिं मचाय्‌क हे झसुकाः वल, गय् ल्वःमनी? मिं क्वाःगु ल्वःमंके फुसां, च्वापुं ख्वाउँगु ल्वःमंके फुसां जिं छन्त ल्वःमंके फइ थें मताः। मनू धइपिं मनूया जूगुलिं साधारण मनूतय्‌सं नं अथे ल्याय्‌म्बलय् छेँ त्वःतेमालाः नुगः मछिंपिं नं नेवाःतय् मनूतय्‌त छुं न छुं यायेमाः धकाः स्यू खनी। उकिं जिमि थः भलेत, मेपिं भलेत व गां गांयापिं मनूत नं जानाः अनेक प्रकारं ख्याःखी यानाः जिमिगु म्हाइपु लंकेत स्वः। गनं म्ये हालाः न्यंकी, गनं जिमित नं सालाः यंकाः थःपिं नाप प्याखं हुइकी। व गनं गनं ला वनाः वने मछिंगु चिकिचा ब्यागु लँय् च्वय्‌पाखे ततःग्वःगु ल्वहं व क्वय् स्वःसा सह हे ताये मदय्‌क न्ह्यानाच्वंगु चिकिचा बांलाःगु खुसित खने दयाः धात्थें थ्वँ स्वयाः पर्वत, क्व स्वयाः समुद्र धाःगु सिनाज्यामि लुमंसे वइगु। लँय् फुसय् लाक मछिं मछिं कय्‌ता खायाः उकी तःलं वनेमाः धकाः धाइगु व मखुसा च्यान्हु छगः ध्यबा दस्तुर बीमाः धकाः गथामुगःया जगाः थें नं काइगु। अज्याःथाय् गनं गनं तुंया धकाः उखें नं थुखें नं सिमाय् खिपः चिनाः उकी रोप लाइन थें च्वंक द्वकः छगः खायातःगु नं खने दु। उकी मालताल जक तया छ्वइगु मखु, गुम्ह गुम्ह हथाय् हथाय्‌पिं भलय्‌त नं च्वनावनीगु। छम्ह बल्लाःम्ह मनुखं छखे च्वनाः खिपः सालाच्वनी। गबलें गबलें लः थाहां वयाच्वनीबलय् लाक व खिपः सालाच्वंम्हय्‌सिया ल्हाः त्यानुया वयाः खिपः छ्वास्याः वनाः लखय् नं थिउ हं, गुलि ग्यानापु खँ। झी ला भचा लँ ताःहाःसां चाःहिलाः वनीपिं जुल, अनं वने म्वाः। थथे भलय्‌त नाप ख्याःखी यानाः दुने म्हाइपुसां पिने न्ह्याइपु यानाः जिपिं क्वाःलः थ्यन। अबलय् लिस्ति थाहां वने म्वाःक अड्डा फुक्क तातपनि हयाः तये धुंकूगु। उकिं अन पुलेमाःगु जग्गा भंसाः सकतां पुलाः अनं तुं बाय् च्वना। कन्हय् खुन्हु क्वाःलखय् म्वःमि लुयाः जिपिं न्ह्याः वना। क्वाःलःया स्वराः हिति झ्वार्र हायाच्वंगु दु। क्वाःलः धात्थें क्वाःलः, न्हापां ला लः थी हे मफु, चुइँ चुइँ फु। लिपा तीजक तीजक ल्हाः तुति थुं थुं हिति धाल हे म्वः लुया। अनं क्वहां वंवं पर्वतया न्ह्याकनय् लाक कोदारी खुसि न्ह्यानाच्वंगु दु। च्वं तापाक खने दुगु खुसि व हे जुइमाः। अन थ्यंकाः ताछी त्यनाबलय् थ्व हे नेपाल व तिब्बतया सिमाना धकाः धाल। धात्थें थथे थःगु जन्मभूमि नेपाल बाय् त्यंबलय् हानं छकः नुगलय् धौ बजि वल। नेपाः मां, थः मां व मांया भौ सकलें झ्वातां दं वल। अले ताइतलय् न्ह्यानाच्वंगु खुसित ख्वबिया जगाः ब्यूब्यूं खुसि छिनाः पाः कया। अथे ला जिमिसं झ्यातुक छुं कुबिया तइगु मदु, छम्ह पासायाके मसला प्वः निप्वः भिप्वः व मरि, पस्तिकं भचा दुगु म्हिचा छपाः। मेम्ह पासायाके खुकुरी छपु व लःथल छगः क्वखायातःगु दु। जिके छुं मदु, भिंद्यः प्वः जँय् न्याक्क चिना तइगु दु, दांदिं फुक्क भलिया नायःयाके। अथे नं व द्वसादः खुसिं तुति झ्यातुक क्वसायातःगुलिं उखुन्हु बल्ल बल्ल सँ हाः वःगु धाय्‌काः तिनि खासा धाःगु गामय् बासय् थ्यन। अन तक नेपालय् थें ज्याःगु पाखा दुगु, तर सिपौया पौ दुगु छेँ खने दनि। सिमा सामा नं गाक्क दनि। अन लँय् गनं गनं स्वये शिलानदी धाये ल्वय्‌क ल्वहं जक ग्वार ग्वार खने दुथाय् गनं दुरुदासी वः थें च्वंक क्वब्वानाच्वंगु क्वबाः लः व गनं क्वक्वय् थ्यंक चिच्चाबाला खने दय्‌क न्ह्यानाच्वंगु खुसिया च्वय् पहाडय् नकिं तानाः उकी सिपु लायाः दय्‌कातःगु ता व ग्वःपु ग्वःपुखे ग्यानापुसे च्वंक सिखः बहःकाकां यान्तां प्यान्तां संक छीमाःगु कुछि जक ब्याःगु झ्वलंगा ता नं छिनावनेमाः। थुकिं हे जुइ, मिजंत धइपिनि दिपया ठेकाना मदु धाःगु। खनं अनं कुतुं वन धाःसा दिपया छु ठेकाना? वया कन्हय् खुन्हु छबाय् छ्वस्यां धाःथाय् च्वनाः ततःमागु सिमा मदुगु बहबह पर्वत पुलाः कुतिगालय् थ्यन। गुगु नेपालं ल्हासा वयेबलय् दकलय् न्हापांगु बने ज्यायेगु थाय् खः, अकिं अन नेवाःतय्‌गु तःगु मछि कोठी दु। झी नेपालय् 32 कोठी महाजन धाये थें अन 40 कोठी धायेगु चलन दु। अन चि, तें, च्वामु आदिया व्यापार आपाः, छुं भचा देशी अर्थात् भारतीय मालया पसः नं दु। नेपाःभिं आपाः भलेतय्‌सं जाकि, मलभेटा इत्यादि नाप चि हिलेबुला याइगु जुयाच्वन। झी भलेतय्‌सं अन नयेबुयात बक्कु फुक्क लःल्हानाः ज्यालय् दामं चि छकु छकु कयाः थःथः गामय् वनेत नेपाः स्वयावल। भलिया नायःनं नयेबु नाप बक्कु बिकुयागु व अदलि हाःगु दां, अथे धइगु नेपाः म्वः व सँय् म्वःया ल्याःचाः नं सकतां सिधय्‌काः खाय्‌मातय्‌त धइगु सल जवाःत ताथें धाला, अथे धइगु सलिया बाः माःगु दांदिं नं बैना बियाः गनं परदेशय् नये मनंनिम्ह साहु मचा बांलाक बिचाः यानाः यंकी धकाः मानं म्ह्याय्‌मचा बिया छ्वइबलय् दुवातय् गुभाजुं खँ ल्हाइ थें खँ ल्हानाः जिगु कुति थ्यंकाः सःपौ ज्वनाः नेपाः वल। उकिं जिं छंगु नाटक नं च्वये मछालाः मांया नां नाप जल भ्वच्छि धकाः जक च्वया। कुति पर्वतं चाःहिउगु गालय् लाःगु थाय् जूगुलिं साप चिकुगु थाय् जुयाच्वन। चिकुलाबलय् ला च्वापु गागां छेँय् पिहां वये मजिक लँ छपुं च्वापुया च्वापु जुइ यः। वैशाख फुइने च्वंकाः नं अन नेपालय् चिकुला थें चिकु। जिमि ज्वना वइगु द्वलाइ सिलखं मगानाः अनया पुचि सांगां द्यःने फायाः द्यनेमाल। अन निन्हु स्वन्हु च्वनाः हे छम्ह निम्ह कुति नेवाःत नापलात। आपाः सःक्वमित, यलय् ज्यासः बरित छखलं निखलं दु, सकलें थःथःगु ज्याय् दुनाच्वंगु दु। छेँय् पौ मदु, कःसि जक, व नं चा जक फिचिनातःगु। ख्वाउँगुलिं नं चा नं ख्वः, लः जुयावने फु, मानं सिमन्ति थें। आपाः छेँ नित जाःगु, थाय् थासय् ताच्वः, ताच्वः धइगु ध्वाँय् ब्वय्‌कातःगु दु, भिंद्यःया देगः छगः नं दु, गुम्बा थें च्वंक ग्वः ध्वाँय् व ताच्वः ब्वय्‌कातःगु दु। झी नेपाःया अड्डा नं दु, अनया हाकिम दिथा, झी नेवाः साहु महाजन व भल्यतय्‌त बिचाः सचाः याइगु हे अन। जात्रा, गुथि इत्यादि ला नेवाःत दुथाय् दइगु हे जुल। बाजं बिजं नं धाः, नाय्‌खिं, दापा, धिमय् इत्यादि सकतां दु। जिपिं अनं पिहां वये खुन्हु वया जिपिं बाय् च्वनागु हे छेँय् कुति नेवाःत सकलें धइथें मुंवल। तिंबि यायेमाः, तिंबि यायेमाः, अथे धाःगु सगं बीगु धाल। तिंबि यायेमाः, तिंबि यायेमाः धाल, सकसितं च्याची धुंकल। अले छम्ह नायःचा ख्वाः वःम्ह, बाजा वःम्ह साहुं, का सा थकालि, आः छु याये माल? जि ला थकालि धाःम्ह गुम्ह बुरा थें धकाः ठ्याक्क चाकः मकलं स्वया। तर नवाना हःबलय् वइ सिबय् ल्याय्म्ह व हे छेँ थुवालं धाल, छु यायेगु आः, बहि पुइकि रे धात्थें ह्याउँसे च्वंगु छगू बहि पुइकाः ब्वना हल। फलाना मिति फलाना साहुया ननेवाः बन्जाः फलाना नेपालं वयाः नित्यांक्रा, फलाना मिति फलाना ननेवाः नित्यांक्रा, फलाना मिति फलाना ननेवाः साहु नेपालं वयाः असुल जूगु अदलि तका, 5 तका इत्यादि। अले जिमिगु नं निम्हय्‌सिगु नां च्वत। छम्ह बन्जाः ला पुलां नेवाः जुल, मेम्हय्‌सित हाःहू यानाः त्याङ्ग्रा पुइकल। जितः का सा साहु त्याङ्ग्रा पुलादीगु ला कि दस्तुर बियादीगु धकाः न्हिल। जि झसंक वन। सिलचह्रेबलय् पशुपतिइ जक मर्स्यातय्‌त दक्षिणा कयाः नं बँय् ग्वारा ग्वारा तुइकल धयां थन ला थःत हे त्याङ्ग्रा पु धाःगु। जि सुम्क च्वनाच्वना। लिपा का साहु मचातय्‌त नं त्याङ्ग्रा पुइके ज्यू ला, च्वयाबि रे 5 तका दां धकाः जिगु नामय् 5 तका दां आम्दानी चुकल। अझ देय्‌भ्वय् न्यायाच्वंगु पाखे लाःसा लाखे स्वन्पिं तक भ्वय् नकाः फैयागु प्याःगु छेंगू लायाः त्याङ्ग्रा पुइकी वं। लिपा धकाः सिल। थुलि यानाः च्वतले पुलां नेवाः बन्जालं भलेतय्‌सं दिका थकूगु ख्वम्बु अथे धइगु छेंगूयागु बाकस थें ज्याःगु चाय्‌काः सँय् लः पिकयाः फिकल। ताःत्वनं स्वम्ह सलयातं क्वखाय्‌कल, ख्वम्बु थेवातय्‌सं यंकल। अले सकलें कुति नेवाःतय् नाप बिदा कयाः सलमय् च्वना। जिपिं कुति देशं पिहां वसेंनिसें पर्वत च्वय् च्वय् झ्वः झ्वः फैत इमिगु पँ थें न्ह्यानाच्वंगु खनेदत। यानं स्वयेबलय् ल्हुतिपुन्हि खुन्हु सुथय् जामचय् मनूत वनाच्वंगु खनेदयाच्वनी थें। हानं याना इने ताथि व पंगाःचातय्‌गु गंसः नं ताये दु। जिपिं व जिमि ताथि सलतय् गंसः नं यानय् अथे हे च्वनीगु व ताये दइगु मखु जुइ। धात्थें महि, झी नेवाःत धइपिं नं विचित्रपिं जीव खः। न्ह्याथाय् वंसां व हे पहः। नेपाःगलंपिनि गांपातय् जक मखु, थन ल्हासाय् थ्यंक व्यापार याः वयाः नं व पहः मतं। छं स्यू, झीथाय् जूसा ल्हासां थ्यंकः वःपिन्त चाःबैली लँस्वः वनी व जगन्नाथं थ्यंकः वःपिन्त खुसिबैली वा गुलि गुलिसित थक्वाः थ्यंक काः वनीगु। थन ला जिपिं ल्हासा मथ्यंनि, जिमित लँस्वः वयाच्वने धुंकूगु। जिपिं च्यान्हु ख्यः थ्यंबलय् अन बथां हे ल्हासा नेवाःत मुनाच्वंगु, गुलिं म्हस्यूपिं, आपाः म्हमस्यूपिं। लिपा सिल, अपिं फुक्कं झी पालकतःपिं। झी थःथितिपिं व झीगु क्वथि नाप सम्बन्ध दुपिं जुयाच्वन। अन हे सकलें चाकःलि च्वनाः कुशल वार्ता जुल, म्हमस्यूपिं नं म्हसिल। अले स्वमिनित निम्हय्सियां पुजाभः व सगं ज्वःलः न्ह्यःने तये हल। पालाया थकलय् न्हापां ह्याउँ तपुलि पुइकल, अले सगं बिल। छाय् थें मस्यू, अन ब्वंगु मंगलात उलि म्हाइपुसे नुगः मछिनापुसे मच्वं। गुलि नेपालं पिहां वइगु खुन्हु चान्हय् ब्वंगुलिं न्हाय्पं पिलि गुइ थें नुगः ह्वगनि थें च्वंगु खः। लास व मंगलात ब्वंपिं गुर्जुपिनि पालाकतत अप्वः दइनि धकाः मन चकंगु ला, अथवा लत्या नं मयय्क तक सुं हे थःथिति पासापिनि ख्वाः स्वये मखंक सिमा हल लासा लासय् नगु तिना फांगा फासे धाःथें जुइका वइगुलिं निम्ह प्यम्ह म्हस्यूपिं व उलिमछि थः नेवाः दाजुकिजापिं छकलं स्वये खनाः जिमि मन च्वंगुलिं धाये मफु। छं मिजंत धइपिं अज्याःपिं हे खः धकाः धाये मते धात्थें मयय्कुसे धयाच्वना। उखुन्हु अन जिमि सुयां मिखां ख्वबि मवः। सकलें नाप न्हिला न्हिला सगं काये सिधय्काः समय कयाः बरु 8 बजि थासय् ग्वः फक्यु। अनं जिपिं सकलें ल्हासा देय् दुहां वया। जःखः पोताला झ्याकुरी व दथुइ चिबाः लुखा। थ्व ला छं तस्बिरय् खं हे जुइमाः। च्वय् तुइसे च्वंक चिबाः क्वय् लुखा झीथाय् स्वयम्भू व मञ्जुश्री दथुइ लाक च्वंगु तःग्वः चिबाः लुमना वः। व लुखाया जःखः थ्वम्ह पसः, अथे धइगु बँ पसः झ्वःझ्वः व छगू निगू साकं, साकं धइगु होटल नं दु। हानं माने व जःमू चाय्काः लैंक्वहर वःपिं नं यक्व हे खने दु। हानं ताःथितय्गु टुकटुक जक मखु, बाबांलाःपिं च्यान्तां सलतय्गु करम चाल व साइकलया तिनि तिनि नं ताये दु। अनं भौमचा लँ स्वया हयाः देय् चाय्काः दुत यने थें पालिकःतःपिं सकसिनं हय्बनाः थःथिति इष्टमित्रपिं नाप जिमित पाः क्वचाः हिकाः थःपिनि क्वथाय् दुत यन। धात्थें अन 10 दँ लिपा अबुजु खनाः जि ह्वाँय्क ख्वये मास्ति वल। अथे नं ख्वबि घ्वतिनाः नेपालं मामं ह्याउँ तपुलि छुकाःगु पाय्म्ह निम्वः तयाः पालि भ्वपुइबलय् जि स्वर्गय् थ्यन। बहनी पालकतःपिं सकसितं ब्यलि यंकेमाः खनी। नयेदइ धुंकाः का का, थौं चाहिँ थ्यंकः वःपिं त्यानुल जुइ धाधां उखुन्हु बाचा तक नेपाःया हालचाल न्यनाच्वन। स्वन्हु प्यन्हु तक ला जि नापलाः वःपिं सिं इष्टमित्रपिं नाप खँ ल्हाल्हां लिमलाः। अथे ला झीथाय् थ्यंकः वःपिन्त स्वः वइ थें मरि, खेँ व ज्वना वये म्वः। अथें वइ। स्वता, साहु मचा ला म्हफु मखु ला, लँय् तकलिफ ला छुं मजू मखु ला इत्यादि खँ ल्हानाः म्हसीका वनी। थुलि हे जिं नं सःसां मसःसां अमिगु पासं म्हफु, छुं मजू धकाः न्हिला न्हिला लिसः बिया छ्वया। गुलि गुलिसिनं नेपालं न्हून्हूगु वस्तु छु छु ज्वना झायागु दु धकाः नं न्यं। अमित जिमि पुलां नेवाः बन्जालं ज्वना ला वः, थ्व थ्व वस्तु ज्वना वःगु दु, तर फुक्क वस्तु थ्यंकः मवःनि धकाः नापं ज्वना वइगु यु, भिंपु, तिनिखा इत्यादि मुख्य मुख्य वस्तु निता प्यता क्यना नं छ्वयात। छाय्धाःसा मेमेगु बना, म्हय्खा पंखा, घंगला, रक्तचन्दनया जःमू, पिताकापः, पुसाबाता व मुसु, जाकि, ग्वारानवा, यलाचिन्द्रा, मलेभाता, पालु, छाः, लाबा इत्यादि इत्यादि झ्यातु झ्यातुगु माल थ्यंकः मवःनि। जिं अबलय् मस्यूनि, थनया मिसा मिजं निखलकं व्यापार आदि सकतां ज्या उतिग्यंक याइपिं खनी। उकिं व स्वः वःपिं मध्ये मिसात नं यक्वं दु, गुलिं गुलिं ला नचा नचापिं ल्यासेत नं। अमिसं नयेथें नयेथें स्वःबलय् नापं छुं हे मखु थें यानाः म्हय् ठीक ठीक फ्यतू वःबलय् म्ह हे चिक्क तुं मी। छन्हु सुथय् जिमित पाला आजु दर्शन याके यंकल। झीथाय् जूसा भौमचायात आगमय् किसली छाय्के थें। गुभाजु, थकालि, छ्याञ्जे व निम्ह स्वम्ह पालाकपिं नं दु। पाला आजु दुने मेगु चुकय् खने खिउँसे च्वंगु स्वानय् थाहां वनाः छगू क्वथाय् द्यः तयातःगु। द्यः छु, मूर्ति छुं मदु। पर्वाः दुगु सिंहासनय् ज्वाल्ल थीक ताइनय् न्हाय्कं छपाः व न्ह्यःने पात्र छगः थनातःगुलिं झःझः धाय्क नरसिंह, सिगलिमा व हृदय फ्वः क्वखाय् काकातःगु। पर्वाःया छचाःखरं लुँयागु वहःयागु किकिंपां तियातःगु दु। न्हापां क्वबलि ह्यू अर्थात् पात्र ह्यू धाल। पात्रय् च्वंगु थ्वँ फुक्कं प्वंकाः मेगु थ्वँ छथल थन। गुभाजुं जिमिसं ज्वना वनागु वहः देय्‌मा च्याकाः पञ्चोपचार पुजा यात। जिपिं स्वम्हय्‌सित दक्षिणा छाय्‌काः द्यः भागि याकल। अले व हे पात्रया जल व समय् चिपं थियाः लिहां वया। झीथाय् यंलासिबय् वना वये थें। झीथाय् त्वाःचालय् फुकी गुथि धइगु दु थें थन नं झी नेवाःतय् थज्याःगु पाला कचापाला नाप यानाः 20 गुथि हे दु। उकी मध्ये दकलय् पुलांगु च्यातंग्याः पाला धाइ। मेगु घंगस्या, च्यान्ति, काकिमा, छुसिंस्या, झ्वाला, घोरस्या, ल्हाकंकु पाला, तरुस्या, झिसिं रप्ते, घमुस्या, लुबुस्या, गन्डेस्या आदि पाला दु। गुभाजुपिनि वज्रसत्व धकाः येँ, यल, ख्वपया गुभाजुपिनि स्वंगू हे पाला दु। हानं झी खचरातय् खचरा पाला व छेबा पाला धकाः दँय् छकः मञ्जुश्री जात्रा नाप यायेमाःगु छगू पाला नं दु खनी। अथे नं न्हापा न्हापा निगू सरकार सम्बन्धी ज्या यायेमाःबलय् निसें दुगु जुयाः ला मस्यू, झिगू पाला झिम्ह थकालि धाइगु चलन जुयाच्वंगु छं नं सि हे स्यू। लिपा झी वकिल साहेब दये धुंकाः नं आः तकं अड्डां छुं मुद्दा ज्या यायेमाःसां थ्व थकालितय्गु सही छाप च्याकाच्वन तिनि। तर आः न्हय्गू पाला जक दनिगुलिं झिम्ह थकालि नामं थ्व हे न्हय्म्ह थकालि ज्वनाः सकतां ज्या पालंपाः न्यायेकाच्वन। हानं पट्ला लामाजु अथे दलाइ लामा पिहां बिज्याइबलय् नं झी वकिल साहेबया नापं तःपालं द्यःने गा पाछायाः ह्याउँ तपुलि क्वसं ह्याउँसिन्हः चिनाः वनेमाः। छाय्धाःसा सेंतय्के अझ नं विश्वास दनि, ह्याउँ तपुलि पूपिं व ह्याउँसिन्हः त्यूपिं मनूत धायेवं ल्हासा देय्त ल्हासा खुसिं त्वपू वइ, लःसीतय्सं हानं दुःख ब्यू वइ। उकिं महि आः तक नं झी नेवाःतय्त सेंतय्सं भ्याय्बू धकाः विश्वासपूर्वक हनातः नि। थुकथं सें इष्टमित्रपिन्सं पत्याःयाकाः झी आजुपिन्सं ल्हासाय् बने ज्याना वयाच्वंगु जुयाच्वन। हानं झीथाय् जगन्नाथं थ्यंकः वःपिन्सं जल बीके हइ थें, ल्हासां थ्यंकः वःपिन्सं मुसि तय्के हइ थें, थन नं नेपालं थ्यंकः वःपिन्सं ल्हाकाता अथे धइगु कोस्यालि तये हे माःगु जुयाच्वन। उकिं झीगु बखु फुक्कं थ्यनेवं झीसं म्हस्यूपिं क्वताः क्वताः अथे धइगु सें भारदारतय्थाय्, झी सम्बन्ध दुपिं ततःधंपिं सें व्यापारीतय्थाय् व झी वकिल साहेबथाय् नं छाः, लाबा, पालु, मलेबता, ग्वारा नवाः, यला चिन्द्रा इत्यादिया सगं पुसां पुइ थें क्वय्चिनं त्वपुयाः तय्के छ्वत। कन्हय् खुन्हुनिसें जिपिं चप्पा नये हे मलाः, क्वथाय् न्याः वःपिं हुल हुल जुल। छन्हु सुथय् सुं गाः मवःनिबलय् जिमित झ्वखंगे अथे धइगु बैली झोरमुचि भगवान दर्शन याके यंकल, नापं अबु नं दु। जिमिसं खाता, क्वखा, गा, धुँ व वहःया घ्यःरि व नापं सुकि वा नं ज्वना वनागु दु। बै ला धात्थें येँ यलया गुगुं गुगुं बाः थें। उखें लुखा, थुखें लुखा, चुकं चुक, बाः बै सकतां सकतां नेपाः लुमंसे वः। खः, नेपालय् स्यंगुइ जनबालय् थें कैंची मार्का पर्चिं कः मगाःगु त्वइसे तुइसे च्वंगु पिलाक ब्वयेत कलिया सः ब्याः वइ थें पासापिन्सं मिजंतय् पुचलय् वहःयागु जाकि बत ज्वना वःम्ह क्यनीबलय् हिं बुला थें ख्वाः यानाः म्हाःबा जि धकाः तुति फ्यातक्क संकी थें पीक्व हाकःगु पर्सि सिनाः न्हय्क्व हाकःगु गां न्याः नं मछालाः क्वक्वक छुना वइ थें ज्याःपिं धाःसा थन छम्ह हे नं नाप मलाः। न्यताचुकय् हिं तिकतिनि थें च्वंपिं तुइसे प्वाति प्वाति च्वंगु नारी च्वंगु लुँया धुतुं वा शंखया धुंक्व शंखया ब्वयेत ताथु वा ह्वचुया ह्याउँजु चुल्या चुल्या थ्यंक थत कयातःपिं जँक्वय् घुतुं व बामं च्वय् ह्वंजुया द्यःने ख्वातुगु दुबस दुगु लंचु मदुगु बनाया तपालं फिनाः नं ग्यासेर कुं दुगु पाँति चिनातःगुलिं लिबां धिबां छुं सी मरुपिं आच्यापिं अथे धइगु ततकेहेँपिं ध्वध्व दुगु नापलाः। अमि गुलिगुलिस्यां मोती भिंपु थुनातःगु पतु नं पुया वःपिं दु। अमिसं छकः निकः छ्यं संकीबलय् पुचः पुचः यू थुनातःगु घौ झ्यातुगुलिं अमिगु ख्वातुगु लँयात नं गाः वंकाः झीथाय् पियं थइबलय् खन्दय् खन्दय् भिन्दय् भिन्दय् स्वाः धकाः पियंजा स्वपु थली थें अमिगु नुगःपायात नं निब्व छलातःगु खनाः नुगलय् तिक्क ममीसां अमि न्हाय्पंया यक्व वा इयरिङ हे सनीबलय् मिखाय् तिनिमिनि धाः। अन जिपिं प्यता जाःगु छेँय् थाहां वना। प्यतय् छचालं कःसि, कःसि मुलय् लुँया दरालि दुगु व पःखलं पिने छचालं पःखलय् हे लिधंक देवदेवतापिं तानातःगु व वया क्वय् लुँया क्वपौ। कःसि प्यकुनय् प्यंगः लुँपौ दुगु देगः, गुकी लुँ गजू, ग्वःत्वाँय्, कुंपा, हितिमंगः इत्यादि नेपाःया लाय्कू थें झःझः धाः। उकी मध्ये छगः देगलय् वसुन्धरा व मेगुलय् ग्यानापुसे च्वंम्ह क्रोध मूर्ति छ्वासकामिनी अजिमा, मेगु निगलय् खापा मचा। अनं क्वहां वयाः च्वतय् नं छ्वासकामिनी हे निम्ह, छम्ह भचा क्रोध मूर्ति व मेम्ह शान्त मूर्ति। मातनय् शुद्ध जीव राजा, अथे धइगु स्रंचंग गम्प व मेमेपिं द्यःपिं यक्व दु। हानं बाबांलाःगु क्वँय्‌चिया ख्वाः दुगु कंक्युर, तंज्युरया सफू गंम्ह नं दु। फुक्क थासय् धुँ च्याकाः देवाः लुलुं क्वहां वया। येँद्याःया उपाखा उवनी व क्वनया याः खुन्हु मति ब्यू वन थें। पाःगु थुलिया झीथासं धुपाँय् ज्वनाः देवाः व पाल्चा च्याकाः मति बिया वयेगु। थन च्यानाच्वंगु ततःप्वाःगु देवाय् थःपिनि च्याका वनागु देवां तुलुतुलु घ्यः लुना वयेगु। थन चिकुगुलिं थथे च्यानाच्वना जूसां देवाः छपत हे घ्यः नाइ मखु, इचाः छथाय् छकूचा जक नायाच्वनी। उकिं थथे देके वइपिन्सं देवाः छपत हे ज्वाः देवाः च्याका थें यानाः सलंसः देवाय् लुइत गाः। अले जि झ्वास्स लुमन, छं नं जिगु लिसः पौ मथ्यंतले मति ब्यू वनाच्वन जुइ। केहेँ भत नाप मांकाद्यः, पालाद्यः, भिंद्यः व लुति अजिमायाथाय्। गबलें गबलें ला जिगु पौ मथ्यनाच्वनीबलय् क्वखं क्वाः क्वाः लाय् बुयाः नुगः मछिनीबलय् लासा मामं छ्यलि इताः बियाः सितिद्यःथाय् नं छ्वः जुइ, मखु ला न्हूकलय्। छुं मजुइमा, याकनं लिथनेमा, छु छु जुइमा धकाः वरदान नं फ्वन जुइ, मखु ला। तर देवं सिनाज्याइ मेया मिसायात थें अमंगल वरदान ला मब्यू खनी छन्त, छाय्धाःसा जि थौं तक नं म्वाना हे च्वने तिनि। न्ह्यागुसां जिपिं अनं क्वहां वयाः छेँय् थ्यन। अन दथुइ लाक झोरमुचि भगवान बिज्याकातःगु, झी स्वयम्भूया मूम्ह भगवान द्यःया सिबय् भचा तःधिकःम्ह। वया ल्यूने वया सिबय् यक्व तःधिकःम्ह भगवान नं दु, मेपिं सहस्रभुज लोकेश्वर, मैत्रेय बोधिसत्त्वपिं नं दु। ततःप्वाःगु देवया कुं फुक्क थासय् हाकुक गःसां व हे देवया जलं यानाः तले तले थें अन अंगलय् अंगलय् च्वयातःपिं अनेक देवदेवतापिनिगु लुँया तिसा ज्वाल्ल थिनाच्वन। अन स्वां जाकि तिनिगु सिन्हलं तिकेगु चलन मदुगुलिं भगवानत खातां क्वखाय्काः धुं च्याकाः नेपालं ज्वना वइगु यल चिद्रा, ग्वारा नवाः छायाः छ्याछिवा अर्थात् दण्डवत याना। अन झ्वःझ्वः च्याकातःगु वहःद्यः लुँ देवा मध्ये छप्वाः लुँ देवा तुंछेँयापिन्सं छायातःगु धाल। व हे देवा प्वंके बियाः जिमिसं ज्वना वनागु घ्यः थंके बिया। अबलय् तक जिं देवा धइगु दकलय् तःप्वाःगु स्यंगूया गुम्बाय् च्वंगु देवा धकाः च्वनागु। थन ला खासिचा खासिचा पाय्प्वाःगु देवाय् छपु जक मखु, इल्ल इताः तिकाः च्याका तइगु। व लुँया देवा हे 393 तोला मछि ग्यंगु हं। व देवालाक नेपाल भाषाया कवि चित्तधर हृदयं गुम्हेसित झी जुजु महेन्द्रं थुगुसी तिनि कवि केशरी दर्जा बिया बिज्यात धाल। वया आजा तेजधर साहु ल्हासाय्बलय् तःगु हं। वया देवा बेकुं च्वनाः पाकःगु अर्थात् ल्हासा देय् चाःहिलाः देवा छायाः लिहां वःम्ह कन्हय् खुन्हुनिसें जँ स्याकाः वया ल्वचं मन्त हं। झी नेवाःत धइपिं नं थुलि त धर्मया ह्यःपिं जुयाच्वन। उकिं हे जुइ झी नेवाःतय्सं सेंतय्त क्वानाः अप्वः लवः काल धकाः स्यूसां अमिसं तं ममय्कूसे, नुगलय् मस्याकूसे लिपा लिपा तक नं नेवाःतय्सं नेपाः वनाः नं व दांयात धर्मकर्म हे फुकीगु खः। झीसं धर्म याःसां, अमिसं धर्म याःसां उकिया पुण्य अंश झीत नं वइ धकाः मन तयाच्वन तिनि। सलंसः द्वलंद्वः पाँय् सय्म्वः 333 दां न्यय् बियाच्वन तिनि। त्याये बियाच्वन तिनि। धात्थें झीसं नं ल्हासां क्वहां वयाः अबलय् अबलय् लुँ वहः हाकुदां क्वत हयाः आः थौंकन्हय् देशी नोट व पाउन्ड आदि विदेशी दां क्वत हयाः देशयात तःमि जुइकाः सख्वाःपा, पञ्जादां, समय्, बाहा पुजा इत्यादि धर्मकर्म याना वयाच्वन तिनि। तर झीपिं नेपाः वयाः नेपाःयात ल्वय्क ज्या याये मसःगुलिं नेपालय् झीगु इज्जत माछे मजू। अनं जिपिं ताराद्यः धर्मपालपिं व चतुर महाराजपिन्त लिफः लिफः स्वस्वं पिहां वया। पिने गुगुं पौ दुगु, गुगुं कःसि जकगु नितजाः स्वतजाः छेँ। चुकय् चुकय् झ्वः झ्वः माने चाः हुइकातःगु, अंगलय् अंगलय् झीथाय् गुंलां बैली ब्वइगु बिलं पौ थें अनेक जातक बाखं स्यंगुया शान्ति पुलि स्वयम्भू पुराण च्वयातः थें न्यंक च्वयातःगु दु। झ्याःया फुसय् व कार्नेसय् स्याम्बु खायातःगु दु। अन दँय् छकः मुलां, मुलां धइगु 21 दँ बरित मुनीगुत मुलां धाइगु जुयाच्वन। अन दँय् छकः मुलांबलय् भिक्षुपिं मुनाः धर्म संवाद याइगु थाय् इत्यादि स्वयाः पाकर छचाः चाःहिलाः जिपिं लिहां वया। थ्व पाकर हे ल्हासाया मुख्य बजार खः। झी नेवाःतय्गु आपाः पाला व क्वथा थ्व हे बजारय् लाः। लँय् जःखः निखें पसः, पसःसां फुक्कं पसः कवः मखु, झ्याः व लुखा। झ्यालय् जक ग्वःयु अथे कापःया लापचा झंगः चानाः तिकातःगु झ्याःकपः तयातःगु। मूल सय् न्ह्यःने च्वकच्वः डेस्कचा व ल्यूने ड्यागम अथे दराज। बँय् सिप्वः तानातःगु हानं फुक्क धइथें पसलय् ग्वाखय् वा तसि जाकिपः छपलय् नेपाःयागु म्वः छम्वः झलिं तिकाः भिंद्यः धकाः धुं देवा च्याकाः पुज्यानातःगु दु। उकियात नं किकिंपा, हृदयफ्वः इत्यादि तिसां तिकाः थःथःपिनि क्वथायात अप्वः च्वछायेगु कुतः यानातःगु दु। मूलसा छु माने छगू तख्ता थें मखमलबा क्वँय्‌चिंया फुंग ग्यारुं माःछुति लायातःगु व माःसां म्वाःसां न्ह्याबलें दागम छपु नं ध्याक्वय् तयातःगु। चिकिच्व न्ह्याबलें धइथें वहःया धाक्या दुगु चिनिया कयः वा याँथिया कयः दयाच्वनीगु। अज्याःगु पसलय् च्वनाच्वंपिं छम्ह निम्ह नेवाः साहुपिन्त नंतुतुं लँय् दथुइ लाक झ्वः झ्वः तयातःगु समीतय्गु थ्वम्ह पसः, अथेया बँ पसः नं स्वस्वं जिपिं थःपिनि क्वथाय् लिहां वया। झी क्वथाय् नं कुने अथे हे पसः। तले क्वथा स्वकू दु, छकू बनि क्वथा, छकू द्यनि क्वथा व मेगु भुतू क्वथा। बनि क्वथाय् मू लासाय् ल्यूने छ्यागं व जवपाखे द्यागं नं तानातःगु दु। द्यःगमय् मुसुमुसु न्हिक च्वलुं पानातःपिं चायापिं, भ्वंयापिं आर्य तारा, सप्तलोचन तारा, मञ्जुश्री आदि द्यःपिं झ्वःलाक दु। शाक्यमुनि छम्ह जक लुँस्याम्ह। जःखः चिनिया तामचिनिया स्वां झालय् चिनिया रेशमया स्वां तियातःगु। अन न्ह्यःनं थनातःगु न्हय्‌गः वहःया तिंख्वलय् नापं वहः देवा च्याकातःगु दु। छखेपाखे थाय् थासय् द्यः च्वयातःगु धार्मिक संग्रह सफू, तुतः सफू व निगू स्वंगू नेपाल भाषाया बाखं सफू नं पतिनातःगु दु। गनं धुं तियातःगु खने मदुसां मू लासाय् न्ह्यःनं च्वंगु च्वकचि कुसं च्वंगु प्वकं ह्वतं न्हिच्छि तांप्वाँय् ताःप्वाँय् धइगु भिंगु धुंया कुं नस्वाक पिहां वयाच्वनीगु। देपापाखे बनाथु, कस्मिराथु व तिनाकापं चिनातःगु। थ्व क्वथा बहनी जुइवं जिगु द्यने क्वथा जुइगु व द्यने तयेवं च्यानाच्वंगु मतया जलय् द्यःगंया द्यःपिं स्वस्वं फसं मत भाराक्क सनीबलय् छ बाह्रा जक तये धुनेवं जनबहाः द्यःयात क्वाःलखं लूगु स्वः वनेबलय् पिलिक्क खंगु छंगु किपाल स्वस्वं जि याकःचा द्यनीगु। द्यने क्वथा ला धाये म्वाःल, अबु द्यनीगु क्वथा। कस्तूपा थनातःगु बनाया ब्वत्यां द्यःने च्वंगु क्वय्‌चिं दसनित ल्वय्‌क नाइक पात थनातःगुलिं चिकुलां नं जारक्क वय्‌क तानं थें च्वंगु लुमुगु जिगजिग च्वंगु क्वय्‌चिंया सिल। पाकां कारच्वपि भरे यानातःगु फुंगः, क्वय् मलः व झंगः बुत दुगु मासुति निपाः सुपाः लायातःगु, झ्यालय् न्हाय्‌कं तयाः नं पिने लाप्चा, ग्वंगः, मलः भरे यानातःगु, ग्वयु तानातःगु। भुतू क्वथा झी भुतू थें मखु, दनाः दनाः ज्वरय् यायेगु। टेबल थें च्वंक तःजाःगु भुतू, उकिं न्ह्याबलें छगः कसि देछुनाः च्याखू पिकया तइगु। उखेपाखे तसि कयः धुपय् नं हयाः थलबल पचिनातःगु चप्पा, च्या, छुचुं, घ्यः इत्यादि नयेगु वस्तु खने मदय्‌क बाक्सय् वा दराजय् तयातःगु व छखे लीया स्वम्ह मलः दुगु मखलय् लीयागु बुट्टा दुगु खोति देछुनातःगु। माल धायेवं हयाबी जीक। अन लःकामितय्‌सं न्हिं न्हिं सुचुका थकीगुलिं झी नेपाःया भुतुलिं थें धलिमय् खपः, बँय्, कचिंगः उस्त मदु। झी नेपालय् जक गुथि गानाः तक्यं भांमखं धयां थन नं न्हिं न्हिं लिमलाक व्यापार याये बखति न्ह्यःने थ्यंकाः नं जिपिं नकतिनि जक ल्हासा थ्यंगुलिं पाला भ्वय् न्यायेके माल। अथे ला मेपिं सुं थ्याके माः मखु, झी फुकिया आगमय् पुजा थें पालाक तःछि जक। ज्याला पालाक तःपिं सकलें जानाः यात, तर खर्च फुक्क झीगु। जिपिं न्हू थ्यंकः वःपिं धकाः न्हापां मयंकू, लिपा नये तय्‌काः धइ थें ब्वना यंकल। अन पाला आजुया देय्‌पासं गुभाजु च्वनाच्वन। न्ह्यःसं सुंधि सुनि धइगु क्वखा प्वाँय् दुगु पुजाभः व सिन्हलं तिकातःगु थापिंचा छगः नं दिकातःगु दु। का का, सिन्हः निं तिकि धाल। गुभाजुं सिन्हः तिकल, स्वां बिल, सुंधिं बिल। जि ला गपाय्‌सं मदुगु कापः ल्याः धकाः क्वखाया। लिपा क्वथाय् थ्यंकाः सिल, व ला भ्वं बाला चानातःगु खनी। हानं थाकुलिं व थापिंचां तुइसे च्वंक थ्वँ भचा द्वलाय् तिकि नंकाबिल। जि हे सिबय् न्हापां पुलां नेवाः बन्जालं त्वंगुलिं धात्थें थ्वँ धकाः हुरुक्क त्वनाः का, व ला हिं धकाः जुयाच्वन। जिं ननी मवनाः घुटुक्क घ्वनिना छ्वया। मेम्ह बन्जालां नं अथे यात, सुं न्हि नं मन्यं, फुक्कं छुं मखु थें यानाः फ्यतुत, धमाधम देमा ब्वः न्ह्यचिकाः भ्वय् नकल। जि धाःसा लाछुकुं नयेत थारा थारा न्हू ख्वल्चा म्हुतुइ थीके ग्याः। उलि जा जि दुचाय्‌कः वइबलय् नं मग्याः। बाह्र पिकाः खुन्हु ला साःपिं धाक्व नया हे वया। धात्थें महि, उखुन्हु न्हापांनिसें वंगु जूसा प्वाः द्यां धकाः हे वये मालीगु, च्याची त्वना वनेगु भाग्य जुल। लिपा भ्वय् नये सिधय्‌काः गुभाजु दनावल। जि ला झी गुथि गुथि थें क्वपय्‌त वल धकाः च्वनाः धुइलां बै छगू हयाबिल। अले व बै पुइकाः धयाहल, थौं झी पालाय् निम्ह ननेवाः भाजुपिं दुथ्याःगु लसताय् थ्व भ्वय् न्यायाच्वंगु खः। उकिं वय्‌कःपिनिगु विषयय् झी पाला आजुया धलकय् छु च्वयातःगु ब्वनाः न्यंके त्यना। थ्वय्‌कः भाजुया नां ला किसि मागः धकाः छिकपिन्सं सि हे स्यू। न्हूम्ह साहु मचाया पति जातः फल सकतां न्यनादिसँ। सागा गोत्र, भ्यातना नक्षत्र, किलकिल्चा राशि व दम्पि बां जूबलय् नां जुल चक्वाः झंगः। सकलें हर्र न्हिल। हानं गुभाजुं ब्वनावल, थ्वम्ह भाजुया गोत्र सुलं सखी, स्वकं नक्षत्र, खासा राशि व चा बां जूसेंलि नां सुलिप्या ठीक हे जुल। सकलें न्ह्यूगु दीवं हानं गुभाजुं थाकुलि न्वकू छ्याञ्जे धुइला पालाकतुपिं सकसितं ज्यू जुइ मज्यू जुइ क्षमा यायेमाः धकाः धाःबलय् सकसिनं पालक महादया धाःबलय् जि ला थारा हे न्हुल। लिपा थःथःगु चिपु ब्वः प्वःप्वः चिनाच्वनाः सकलें थःथःगु क्वथाय् लिहां वन। जिपिं नं मछाः थें म्हाइपु थें छुथें छुथें जुइकाः लिहां वया। वइकथं थाहां वयाः क्वथाय् ग्वारातलां न्ह्यः वःगु मखु, म्हुतुइ खाइक हिं सवाः वयाच्वंगु दु। मनय् थःगु न्हूगु नां लुमनाच्वंगु दु दु। गुबलें गुभाजु व पालाकतःपिं खनाः तं पिहां वइगु, गबलें थः चक्वाः झंगः हे खः थें च्वना वइगु। धात्थें महि, न्हिच्छि तक बने ज्यानाः बहनी ल्याःचाः सिधय्‌काः थःगु लासाय् याकःचा ग्वारातलबलय् जि ला चक्वाः झंगः ला खः नि। अझ धात्थें चक्वाः झंगः तये ला खुसि छगू जक दथुइ दयाच्वनीगु, व नं चिब्यागु खुसि जूसा ला उखे सिथय् थःपिनि ज्वः खने दयाच्वनी तिनि। जितलं छगू जक मखु, सलंसः खुसि, सलंसः परपुतं किकाः थन थ्यंक याकःचा च्वनाच्वनेमाःगु। अय्‌नं छु याये, छकः ताहाकय्‌क झसुकाः तयाः न्ह्यलय् ला जुलय् ला छन्थाय् थ्यनाच्वना। कन्हय् खुन्हुनिसें चम्पालय् वनेगु तःखने जुल। अबुजु क्वथाय् तयाः थःके म्ह दुगुलिं बन्जात नाप नं जि वनेगु याना। व नं सल गयाः वनाच्वंसां पिन्हु मछि बीगु जूगुलिं कुवाय् च्वनाः न्ह्याइपुक वनेगु बिचारं लासाफाँगा, चखु च्याख्व आदि माःमाःगु सकतां बुकु छिंकाः स्वकं लिखांनिसें कुवाय् च्वना वना। लः छ्वाःगुलिं कुवा ब्वाः। अन नं जःखः सिमा सामा मदुगु नांगां पाः दुगुलिं उकी न्याः वनेगु भय दु। अथे नं माझित ग्याःगु मखु, निगः कुवा च्वथं च्वः चिनाः निम्हय्‌सियां जाः संकाः ब्वाकीगु, न्ह्याइपुक वने धात्थें म्ह हे चिकुतुं मी। याना याना गां खने दइबलय् जक निम्ह प्यम्ह सिमाचात खने दइगु। कुवा मसंक न्ह्यानाच्वनीबलय् मेमेपिं पासापिनि न्ह्याइपुसे च्वंक ख्याःखी यानाः स्वपच्या म्हितुं म्हितुं वनाच्वन। जि स्वपच्या म्हितुं मसः, हानं ख्याःखी यायेत गाक्क भाय् नं जि मसःनि। अले ननी म्वाःसे छन्त लुमंकेगु सिवाय् मेगु न्ह्याइपुइगु लँ हे मदु। वं छुसुया सत्तिक ब्रह्मपुत्र व ल्हासा खुसिया दुहानय् थ्यन। अन न्हिच्छि वनाः बहनी छथाय् खुसि सिथय् कुवा दिकल। बाचा फपुल मपुल हानं यंकल। सुथय् 10-11 बजेति यगां धइथाय् थ्यन। अन ताथेत कुका कुपिकाः थःपिं सल गयाः पाहाडया क्वं क्वं वन। तातं गामां बाया वनेथाय् पाहाडय् च्वय् तःगःगु चिबाः दु। व हे चम्पली गुम्बा खः। दुने मुख्य मैत्री बोधिसत्व व मेपिं द्यःपिं नं दु। अंगलय् ला च्वयातयागु हे जुल। प्यंगू दिसां वइपिं व्यापारीत गुंला थ्व छन्हु निन्हु हे छुं दिं थ्यनी। थ्व गुंला थ्व चौथि खुन्हुनिसें च्यान्हु 12या ल्हासां वःपिं व्यापारीतय्सं च्या, तिनिखा, यु, भिंपु, बना इत्यादि मीगु, थःपिन्त ज्यूगु मुलं लाःगु मालताल न्यायेगु, छुं दिंया कालबिल यायेगु, ल्हासाय् थःपिन्के दुगु मालताल न्याये मीगु क्वःछी व मालताल ल्वाकेगु ज्या नं अन हे जुइगु। अनया हाट बजारय् थ्वम्ह पसः तःपिं आपाः मिस्त हे। फुक्क हे झःझः धाय्क ततःजिक तिसां तियाः धःधं धाः ख्वाः वःपिं। छम्ह निम्ह चिनिया खसरानीत नेवाःनी नेवाःनी थें च्वंपिं नं दु। छम्ह ला म्हं छु धाये, सत्य मिच्याक हे बांलाः। वयात जिं ताउत स्वयाच्वने मफुत, छ्यं हिकाः मेपाखे स्वया। तर जिगु मिखा जिं मचाय्क हानं उखे हे वन। वइ थ्वम्ह मालताल मब्वं जितः स्वयाच्वंगु खने मिखा चूलात। जिं हानं स्वःगुलिं थें व फिसिक न्हिल। अले ला जि निपाः थिनाच्वंगु होश हे मरु। छन्त बारा पिकाः खुन्हु बहनी सगं बीत फ्यतुकातःगु, जितः नं छखे महाशुचि छपतय् फ्यतुकातःगु दु। छंगु उखे थुखे सुकुन्दा, पुजाभः, खेँ बाता, थापिं, ख्वला इत्यादि सकतां दु। अज्याःथाय् मामं छन्त सगं लःल्हाये त्यंबलय् छं मांयात ठ्याक्क थस्वःगु, जिं नं छन्त हे स्वयाच्वनागु जुयाः झी मिखा चूलात। छं ख्वाः भचा ह्याउँकाः क्वछुनाः सगं फल। अन छगू ल्वहंतं सियातःगु थाय् दु। अन सकलें नेवाःत ज्वनाः कलश पुजा यानाः व मैत्री बोधिसत्वया देगलय् पताः छायेमाः। ल्हासा वज्रसत्वया थकालि गुभाजुं पुजा याइगु व पताः जक खाता स्वानाः स्वानाः दय्काइगु। थ्व पताः ब्वयेवं तिनि अन बन ज्याय् जुइगु। थुकथं व पताःयात झीथाय् येँद्याःया सुचं बीगु यःसिंया हलय् पताःयात थें महत्व बियातःगु दु। मेला सिधय्काः निन्ति लिपा ध्यबा बन्दोबस्त यानाः खुसि सिथं सिथं पहाडया क्वं क्वं वयाः चितस्व थ्यन। अन झीथाय् मञ्जुश्रीतय् पाय्जाःगु पर्वतय् विज्ञान तकया देगः दु। उकी लय्‌सिबा ज्वलं पुज्यानाः भ्वय् नयेमाः, देय् भ्वय्। अय् धकाः अन देशय् दक्व मखु, ल्हासां वनापिं नाप अन दक्व नेवाःत व खचरात जक। ज्वरय् यायेगु ज्या फुक्क खचरातय्सं याइगु, व नं बजिया सिबय् सँय् कयेगु व ला आपाः जुइक। धात्थें नेवाः खचरातय्गु फुइँ स्वयेगु अन हे। छं सी मखु, अमेरिकीपिन्सं जक फादरल्यान्ड धकाः बेलायतयात थःपिनि पुलांगु जात धकाः अंग्रेजतय्त साप मानय् याये धाइ। थन नं इमिसं नेपालं वयाच्वंपिं नेवाःतय्त अगुला, यस्तुयु ककापिं धकाः साप हे मानय् याइगु। थःगु देश, थःगु जाति धइगु नं गजब हे। जन्मं मखंगु थाय्‌यापिं मनूतय्त सुं हनेमाःपिं पाहां वयाच्वं थें सनीगु। थज्याःपिं खचरातय्त बांलाक कतुना तये फुगु जूसा गुलि ज्या वइगु। अन ल्हासा वयेगु लँ स्वपु दु। फिसः पाखं वल धायेवं फिसः जक छीमाः। थागुं वल धायेवं जंगलं वयेमाः, झापा दु धाःगुलिं जिपिं धाःपाखे वया। अन पहाडय् च्वय् निपु पाकु दु, धाः ह्याँजु व च्वखं बु। निगुलिं पद्मसम्भवयागु, जिपिं धाः ह्याजुं थाहां वना। पाकुया क्वय् गुम्बा दु। प्यम्ह न्याम्ह घेलुंत, घेलुंत धइगु भिक्षुत अन लः ससःतिक दुगुलिं वाउँक स्वांमा सिमा नं पिनातःगु दु। छम्ह घेलुं पासा कयाः जिपिं पाकुया वनेत खिपतय् घानातःगु सिंयागु स्वानय् थाहां वना। लिफः ला स्वये फुगु हे मखु, सफुता पाता। पाकुया दुने थ्यंकाः हानं मेगु ह्वतं छ्यंगु खिपः ज्वनाः थाहां वनेगु। अन मतं क्यना क्यना पद्मसम्भवया विश्राम याःगु थाय् पद्मसम्भवं बःकाःबलय् ल्हाःबां सी दुगु धकाः क्यना यंकल। दुने पद्मसम्भवया ल्वहंया मूर्ति दु, देपासं शक्ति मन। अन धाः लिहां वयाः कन्हय् खुन्हु याः, अथे च्वामःसा गया वया। याः धइपिं सल थें मसं, छपतय् म्ह मस्याक्क बासय् थ्यन। छथाय् ख्यलय् धुर धुर धइगु पाल प्यनाः बाय् च्वनाः कन्हय् खुन्हु सन्ध्याइलय् ल्हासा थ्यन। जिपिं ल्हासा लिथ्यंबलय् स्वकुतय् नाप व्यापार यायेत ठिक्क जुयाच्वन। थःपिं पुलांगु जाति जूगुलिं स्व हे घ्राणि पः वसें स्वजासि च्वं। उकिं थुपिं नाप व्यापार याये साप हे अःपु। आपाः थुमिसं वहः हे ज्वना वइगु। त्याः त्याःगु व चिनिया छाप दुगु चुकः, न्याक्वः, तामिमा। जि धाःसा अमिगु भाय् छपति हे मसःनि। उकिं बौया क्वसं च्वनाः बने ज्याःगु स्वया जक च्वना। थःपिं नाप बने ज्यानाच्वंसां अबुजुया मन नेपाःपाखे स्वयाच्वने धुंकल। उकिं नेपाः वयेत माःमाःगु ज्वलं ताःलाक लाकं हल। मुसि तय्‌के छ्वयेत माःगु धुं छुकुं, छुकुं धइगु दुरुख्वः, न्याउरि खंपु, न्याउरि खंपु धइगु हलुवा भेज, कसु मिसि, बसि व नंबु नं बकु बकु चिंकल। जिं सकतां स्वयाच्वना। मांयात छन्त व केहेँचित नं गुगुं ज्वरां गुगुं भचा भचा पाकः, लंयात जि नं जि क्वँय्‌चिं, भुलाय्‌या गाः, तिसायात धकाः लुँ 25 तुलाया ध्वतुं ध्वतुं धइगु चुल्या दय्‌के बिल। अंगू ला धाये म्वाःल, मांयात नवरत्नया अंगू, ताराकमल हिरा थुनागु पन्ना छगःया हे 1100 मोतिमछि हाकुदां वंगु। मेगु हिना अंगू, तुसिपु बुट्टा अंगू, छु छु अंगू छपुचः हे। उकी मध्ये छन्त धाःगु पति थाकावल अंगूया चहः खनाः छकः ला जि नं अबु नाप नेपाः वये मास्ति वल। धात्थें म्हं छन्त ख्वाः स्वःबलय् छिमि अबुं न्ह्यागु थें जिं नं व अंगू छंगु अंगू पचिलय् न्ह्याके दुगुसा गुलि जक न्ह्याइ फइगु जुइ। तर नकतिनि वइम्ह जि वये धाये मज्यू। अथें व इच्छायात झसुकालं लाकाः अबुजुया क्वहां वने पुजा भ्वय्‌यात छ्याञ्जे नं धाधाःगु न्याके निके छ्वया। धाःसा क्वांमणि पुजा साप हे तःजिक नके माःगु जुयाच्वन। पालाकत व थःथिति इष्टमित्रपिं जक मखु, वकिल साहेब नाप थ्याके माःगुलिं फयांफचि तःच्वः याइगु जुयाच्वन। अथे ला मेया ला हे मताये हाकु छ्वये ला तःखा, न्याखनं छु दइ। अय्नं फैया लां चाःगु गोरमा, मार्स्या, नांगां छ्वये ला, त्वपा छ्वये ला, लाग्वः लापि, बुला, पुकलय् नापं सुं थनाः पुकातःगु व क्वँय् नापं तयाः दाय्कातःगु ला। छपत्याः जुइ मखु, छकू ला धकाः फैया लुछु छकू छकू तिं हे देमा हे त्वपुइक तये हःबलय् धात्थें भुं पाखा हाः धाःगु थन हे खना। अझ झी नेवाःतय् ला आम्कन लगा च्वंनिसें जातिया ल्याः मदय्का वइपिं, हानं नेपाली थ्यंकाः पीबारक ध्यबा पुलाः नीच्वने मानिपिं जूगुलिं झी ला थन च्वंतलेत सि हे जुल धायेमाल। तर वकिल साहेबपिनि जाथुवाः नं नेपालंनिसें ब्वना हयाः सुनानं मथीक ज्वरय् याकाः नइपिं जूगुलिं वय्कःपिन्त जक अन हे जाथुवाः स्वाद वयाः ज्वरय् याः वइगु जुयाच्वन। थज्याःगु तःजिगु भ्वजय् झी नेपाःया गुति गुति थें मयःगु बुति कायेगु व थनया पाला भ्वजय् थें चिपु बुफा थयाः यंकेगु चलन मदु खनी। अथें दुं दुं वानावनी। जि ला नुगः स्यानावल, उलिमछि दां खर्च जुइक यानागु भ्वजय् थुलिमछि सितिं वं खना। तर व फुक्क पालाया लःकामितय्सं मुनाः कन्हय् खुन्हु सेंतय्त पंलें दाना दनाः मिया छ्वइ। व सेंतय्सं नं भ्याय् बुला खाला, अथे धइगु नेवाःतय् नसा धकाः लाकालुक यानाः न्याइगु जुयाच्वन। अले तिनि जि भचा मन च्वन। झी न्ह्याक्व ध्यबा खर्च जूसां लःकामितय्सं निगः ध्यबा खंगु व हानं अन्न सितिं ब्वये मलासे मनूतय् नुगः हे लाःगु खना। कन्हय् खुन्हुनिसें अबुया ह्याउँ तपुलि पुयाः इष्टमित्रपिन्थाय् बेला काः जुल। गनं गनं जितः नं ब्वना यंकू। अन अबुं थ्व ला छिकपिन्सं सि हे सिल, जि नेपाः वने त्यना। कुस्यः, मालिकपिन्सं जितः थें थ्व मचायात नं निगाः तयादीमाः, न्वानाः ख्यानाः कःघानादीमाः, स्यनाः कनादीमाः धकाः ल्हाः वासवास यानादीबलय् अमिसं नं धन्दा कयादीमाः झिजा, जिमिसं फुचाःगु ग्वाहालि छाय् मयाये धकाः धयाहइगु, न्ह्याथासं च्या त्वंकाः खातां क्वखाय्का हइगु। हानं थ्व ह्याउँ तपुलिं यानाः सें आसामीतय्त थ्व नेवाः धात्थें नेपाः वनीगु जुल धकाः विश्वास जुयाः बीमाःगु याकः याकः नं बी हइगु जुयाच्वन। उकिं धात्थें धाये धाःसा थ्व तपुलिं ल्हासाय् 40-50 दां तये छ्वइगु ज्या ब्यू धाःसां पाइ मखु। छवाति लिपा बक्व बिक्व फुक्कं छ्यंगुलिं भुंके सिल। ल्हासांनिसें कुसि थ्यंकेत धाला, सल ताथि बाः फुक्कं बियाः ताथि नं क्वजित। अले अबु व बन्जात निम्हय्सित च्यान्हु ख्यः तक तःवना। नापं पालाकतपिं व निम्हपिम्ह मेपिं नेवाः साहुत नं दु। क्वहां वःपिन्त सगं बियाः मेपिं सकसितं समय बिल। अनं अबुयात भागि यानाम्हय्सिया मिखां ख्वबिगु दिकां दिके मफु। ख्वबि हुया हुया ताथित खने दतले स्वयाच्वना। झासँ नु, झासँ नु धाय्क नं गंसः ताये दतले न्हाय्पं दुया दुया न्यनाच्वना। व गंसः तापाना वंवं लत्याति लिपा अबु नेपाः थ्यन। थःथितिपिं सकलें वयाः लँ स्वयाः यंकाः छेँय् दुत यन। बाःछिं निन्हु ला स्वः वःपिं हे हुल हुल जुल। मांया अमित न्हिला न्हिला लचना यानाः ज्वं लिमलाः। छं छं धाःसा बहनी जिं व क्वथाय् च्वनाः नुगः मछिंकाः च्वने जुइ मखु ला? जि ला धाये म्वाःल। थन बहनी बिहनी तुतः तातः ब्वने धुंकाः बहनी क्वथाय् याकःचा जुइवं व झीगु पुलां बाखं पुत्तु पुइकाः म्हाइपु लंकाः च्वने माःम्ह हे जुल। थथे तःवाःमछि म्हाइपुक च्वने मलाकं नःला सनीगु थ्यंकः वल। नेपालय् थें छेँखापतिं नःला सने म्वाःसां पाला थकालिपिं सकलें मुनाः वकिल साहेबयाथाय् नःला सं वनेमाः। न्हिंन्हिं पालंपाः दापथाय् वनेमाः। छन्हु झीगु पालाया दापथाय् पाः। जि नं वना। मेमेगु म्ये नाप कर्मसं च्वसे हलागु बेहल्लपय् मालक थनिं जोगी जुयाः देशान्तर वने धइगु बिरकुसया म्ये नं हाल। अले जिगु मनय् वल, धन्य बिरकुस राजा, थःत वाकाः बिस्युं वंम्ह कलाःया विरहं थःगु राज्य थ्यंक किजा द्रुमकुशयात लःल्हानाः मांम्हेके ब्यला कयाः सुदर्शना माला वने धकाः माः वन। तर जि जुलं गज्याःम्ह धाये, निगः प्यंगः ध्यबा कमय् याये निंतिं छन्त त्वःताः थन थ्यंक वयाच्वना। धिक्कार हे का थज्याःगु बन्जा ज्या ला। पालाय् न्हिंन्हिं लिमलाः ज्वःपस्ता, सबइ, मथ, बालसाही, शीतलसाही इत्यादि जि नं जि मरि छुइमाः। नखः सिधय्वं सें मित्रपिन्सं सकं पालि अथे नखःया मरि तये हइतिनि धकाः आशा यानाच्वनीगु। वकिल साहेबया तय्के छ्वयेत नं पाला पाला हे मरि इनाबीमाः। उकिं न्ह्याक्व छूसां मगाः। खन थज्याःगु मरि झीसं दँय् छकः मोहनी सिबय् लाछिं मलाछिं छुइ फुगु नं मखु। कुछि भ्वय् खुन्हु सुयां क्वथाय् ज्वरय् याये म्वाः। पालाय् हे कुछि भ्वय्। स्याक्वत्याक्व खुन्हु नं थःथःपिनि क्वथाय् भिंद्यःया थासय् स्वनिसिनि यानाः लय्सिबय् जुलं पुजा याःसां नयेगु पाला हे। लाय्कुलिइ पाला थकालिपिन्सं सकलें वनाः पुजा याः वनेमाः। स्वनीगु जक थन भुयु फसि मदुलिं तःपुलिं स्वनीगु। उकिं सेंतय्सं भाय् बुकी लबु ल्वसा अथे धइगु नेवाःतय् लैं नखः धकाः धाइगु। चालं खुन्हु सकसियां थःथः क्वथाय् चालं यानाः न्हिनय् ह्याउँसिनं तिनाः ह्याउँ तपुलि पूपिं थकालिपिं न्ह्यः न्ह्यः तुयाः पालाकत सकलें लाय्कुलिइ वनेमाः। जि नं वना। सकसियां फयांफचि तःजिक छाय्पाः वइगु जुयाच्वन। क्वय्चिं लय्त ल्वय्क उरु सतंया तपुलि, लुँयागु बा, यांथियागु ध्वतुं व प्वाँय् प्वाँय् तुंगु अंगु न्ह्यानाः अझ बुरा बुरात छम्ह निम्हय्सियां ला न्हाय्पनय् सिकलं साय्कातःगु तुति सुयाः वःपिं नं दु। मेपिनि आपाःसिया क्वथाय् मित तयातःगु भिंपौया लदि च्वनाः भिंपौ मालं क्वखाया वःपिं नं दु। सें समी निंतिं नं सकलें बजार हे बन्द जुइक थ्वम्ह पसः दुकया दुकया हुल हुल स्वः वइगु जुयाच्वन। पाया ई जुइवं ल्हाके वा अथे धइगु शमशानय् सी स्यंकीपिं ल्हाक्वःतय्सं तःपुलिं ज्वनाः गोर्खा अड्डां पिहां वल। वइ ल्यूल्यू झिकझिक च्वंगु वसः तिसाय् नं स्वांमा क्वखायाः स्वाना छुना वःपिं थकालिपिं सकसिनं खं ज्वनाः न्ह्याः वल। खं झ्यातुइ धकाः नितुमतु द्यः न्ह्याकीबलय् ल्हाः ज्वना हइथें थकालिपिनि खं दुगु ल्हाः फया हःगु दु। दकलय् लिपा वकिल साहेब तासया लं फिनाः लुँ गजू दुगु सी कुसां कुइकाः जःखः छि नेवाः खचरात तयाः सल प्याखं हुइकाः झाःबलय् नेवाःत सकस्यां मन स्वकु थाहां वः। फुक्कं पालाः थःथःगु नाय्खिं मुइकाः पालाकत मुना वयाच्वंगु दु। झ्वालापालाया जक धाः नं थाना वनेमाया पायाः लुमंसे वय्क हलुमां चुलि धकाः ख्वाःपाः च्वयातःगु हास्पाय् पाःगु धाल प्याखं हुइकाः हःसां पाया वःपिं सुं खाना सना मवः। सं पाया थें धिकिं न्ह्यानाच्वन। उखे थुखे निन्हां न्यने मजिक पर्का मुइकाच्वंगु दु। गनं गनं ज्वाः पर्के सः नं ताये दु। हानं पर्कां लनाः गुलिस्यां वसः मिं नःपिं नं उलि हं मदु। थुकथं पाया पाखर चाःहिलाकाः गोर्खा अड्डाय् थ्यनेवं अन न्ह्यःनेसं ल्हाकेवातय्सं तःपुलिं त्वाकलय् दिकाबिल। अले थकालिपिन्सं भुयु फसि पाल थें लँय् पाल। वकिल साहेबया द्वहं सुबेदार छम्हय्सिया पाल। उखे स्वयाच्वंपिं सेंतय्सं हा लबु, हा लबु, हा लबु, हा लबु धाःगु, हा लँय् धकाः धाःगु जुयाच्वन। हा लबु, हा लबु धकाः घ्वात्तु घ्वाःघ्वाः लाय्‌लाय् बुयाच्वन। सें कुचेवा, कुचेवा धइगु माहां, मां धइपिं पुलिस। सें पुलिसतय्सं चीकाच्वंक जक नं झी खतरातय्सं फाक्यु, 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 फाक्यु धाःगु, चिलाहुँ, चिलाहुँ धकाः अमित ख्वात्तु ख्वानाच्वनीगु। मानं उखुन्हु अमिगु हे राज थें। धात्थें धायेमाल धाःसा ल्हासाय् नेवाःतय् थ्व मोहनी नखः नेपालय् स्वयाः नं तःजि न्ह्याइपु। न लँय् फुलपाति खुन्हु बराहिया तुपःसलं पिने बिस्युं वंपिं मिसं च्वइगु भय, न तलेजु देके वनीबलय् थें हि कीगु धन्दा। भवानी पुजा धकाः अपाय्‌च्वः मोहनी पाया न्यायेकाः नं हि खुइगु ला गन गन, चबां छगः स्याये म्वाः। जि नं जात्राय् चाः हुं ल्हाः उलि उलि सनाः छकः नाय्‌खिं थाना। न नेवालं बाजं थात धइथें समिनितय्‌सं जितः तुं क्यनाः खँ ल्हानाच्वन। जि लुमंसे वल, गुंलाबलय् छकः जिं नाय्‌खिं थाना वइबलय् छं छिमि पाजुपिन्थाय् झ्यालय् च्वनाः स्वयाच्वंगु। छन्त नं अथे हे छिमि पाजुया म्ह्याय्‌पिन्सं जितः क्यन क्यनाः छु धाःगु? लासा गपाय्‌च्वः ल्हाः संकाः वःगु, छिमि भाःतया हन्च ब्वने चिकं थाके माली तिनि का धकाः ला धाःगु मखु ला? मखुसा छाय् छं छ्यं हाकु तिनाः लुकुबी माःगु झ्यालं? असं चालं खुन्हु असं सःतय् क्वथाय् चालं। मेपिनि सिन्हः तिकेगु धकाः अखुनंनिसें वं वइत वं वइत पाः हाना जुइगु व सात तछाला यंकाः पाः यायेगु चलन खनी। थथे थःपिनि नखःते ब्वल सिधय्‌काः सें स्त्रीपिन्थाय् साकं पालि तय्‌के छ्वचं हे स्वन्ति नखः थ्यंकः वल। लक्ष्मी पुजा खुन्हु नेवाःतय् क्वथाय् मतिमति चाय्‌काः लक्ष्मी पुजा, थुकित सेंतय्‌सं छुमि ल्वसा अथे धइगु मतु नखः धाइगु जुयाच्वन। झी खतरातय्‌सं नं अतिकं हे थ्व नखः मानय् याः। म्हपुजा खुन्हु सुथय्‌सिया चप्पा चिप्पा नये धुनेवं हे पालाय् पालाय् वनाः ज्वरय् याः वनीगु। बहनी म्हतिं म्हतिं पुजाभः तयाः धलं दनाः म्हपुजा यायेमाः। सगंया सिसा भुजा जक तःसि, चाकुसि, काल जम्बी मदुसां क्वखा, जजंका छतिं थन तःजि। ज्वाल ज्वाल थिक, तास, तिनिखा, रंगिचंगि लुँ दुगु, क्वय्‌चिं चापाया जजंम्वः दुगु व जजंकाया नापं ख्वःसिं, न्याउरि खम्बु, मिसि, बहसि इत्यादि गंगु मसला तयेगु। किजापुजा धाइ, तता हे मदुथाय् छु याइ? नेपालय् ततापिन्सं बुति तयाच्वंगु तःसि बु जक लुमंकाच्वनीगु। थथे न्ह्याइपुक निगुलिं नखः सिधय्‌वं थन दुइवाःत धाक्रेत हुल हुल क्वहां वइगु जुयाच्वन। हानं गामय् गामय् बन च्याके छ्वयेमाःगु व गुलिगुलिस्यां थ्वंम्ह नं पिकाये माःगुलिं थुथाय् साहुतय् न्ह्याक्व बन्जा दःसां मगाः थें च्वनीगु। उकिं खतरात नं ग्वाहालि काये मालीगु, न्हापां ला ग्वलकत खनेदय्‌कः वल। थुपिं ल्हासा शहरं यक्व हे तापाक च्वंपिं जूगुलिं थौंकन्हय् सभ्यतां भ्याःपचा हे मक्यनी धाःसां ज्यू। वसःइसं नं यचुक पिचुक पुने मसः, उकिसं नं तातापाक लँ जुइमाःपिं जूगुलिं थ्वः थ्वः मुना जुइगु। थुपिं सुरा नं साप सुरा, हानं भचा हारां नं हारां। अथे नं थुपिं नाप नं बने ज्याय् थाकु मजू। अमिसं नयेबुत अय्‌धइगु ल्वहंख्यात ब्वना हइगु खनी, अमिसं खँ खिं ल्हानाः मूमाः क्वःछिना बी। अमित छ्याङरिङ थ्वँ खर्च भति भति बीवं गाः। अथे हे ह्वःदुबात नं अज्याःपिं हे, अझ थुमि ला लं नं पाकपाः पाकपाः धइगु छ्यंगू वयागु, थ्वः थ्वः मुना वइ, बकुका बकु, ह्वापा ह्वापा धइगु फ्याक छ्यंगू, इपा इपा धइगु गुंखिचाया छ्यंगू, बंका वचुवचु धाःपिं न्हिप्यं तःथाःपिं जन्तुतय्‌गु छ्यंगू, तंपा धइगु बाय्‌चा इत्यादि छ्यंगू ज्वना वइ। आपाः थुमिसं पुस्या, भिंपु, नँबु इत्यादि न्याना यंकी। थुमि खँ ल्हाइगु नं भचा छाःपः व। हानं झीसं मेपिं नाप बने ज्याना अथवा मेगु ज्याय् लानाच्वनाः अमित भचा नतुइगु लिपा लात धायेवं तं वय्‌काः छु जिमिगु वसः भ्वाथः धकाः हिलय् यानागु ला धकाः धाये लाकी। थुपिं नाप नापं धइथें सिलिंबात नं वइगु, थुपिं भचा सुचुपिचु। थुपिं आपाः भिंभिंपिं सिलिङ सल व ताथि ज्वना वइपिं। उकिया मुलं भचा भचा सकतां माल व आपाः वः ज्वना वनीपिं। मेपिं छखलः दु, अमदुत दु। थुपिं दँय् छकः जक वइपिं मखु, बरोबर वइपिं। थुपिं भचा साप तंम्वःपिं, हारां नं उतिकं। झीथाय् नेपालय् पूर्वपाखेपिं खुकुरी संकाः संकाः ख्याः याइ धाइथें थुपिं नं न्ह्याबलें चुपि व तुपः भ्याना जुइपिं। निकति खँ जुल कि स्याना थकत नं लिफः मसुइपिं। थुमिसं लँय् वइबलय् गनं च्याची दाय्‌के मलात कि फैया हि हे चपब्वालाः नया वइ धाइ। हानं थुमि गुलिगुलिस्यां मखमलीगु वा बनायागु लँय् भिंभिंगु तंपाः हे मूगुजि तयाः फिना वइपिं नं दु। मिसातय् तिसाःपाः पुस्या व भुयुगु भिंपु, ल्हासापिं व ल्हासां सतिक च्वंपिं तिकिमुनितय्‌त मज्यूगु थ्वपुगु भिंपु मुना यंकीपिं हे थुपिं। झीसं नेपालंनिसें थन ल्हासाय् थ्यंक वयाः धात्थें बने ज्याःगु हे दुइबाःत नापं। छ उदेक चाहिँ थ्व दुइबाःत मि जक मियाः मगाः, आसिवाः नं तया छ्वयेमाः। खँ छु धाःसा इमित पत्याः जुइकाः अपिं छतः छतः मी धुन कि थःपिन्सं जक हानं हानं न्याः वइगु मखु कि मेपिं गाःत नं ब्वना हइगु। हानं अमि छगू चलन दु, अमि लक्ष्मी पिहां वनी धकाः साप ग्याः। अकिं अमिसं भाःबी क्वःछिनाः दां बी त्ययेवं दांयात वा न्ह्यानाः वा फ्ययाः थःपिनि लनय् छकः हुयाः तिनि बी। अले अमित माल लःल्हायेत न्हिले पिना पिना जीवां भिनेवां आइकं थ्व हे 10 दुगः माल न्याये फयेमा इत्यादि धकाः मानं सितिं बियागु थें दान बियागु थें लःल्हाना बीगु। अले लय्‌लय् तयाः न्हिलाः माल ज्वनाः दिसँ न्हय् स्वता, दिसँ न्हय् झिना धकाः वनी। मेपिं दुपा अथे भुटानी, मुस्मां, चिनियात नं दु। थुपिं झीथें पसः व क्वथा दुपिं हे जुल। थुपिं नाप गुबलें गुबलें व्यापार जू, तर लबः च्वथन च्वः जक थ्यू। अथे हे खम्पत छखलः दु, थुपिं ल्हासाय् तःधंपिं महाजनत हे जुल, थुपिं नाप ज्वरय् जुयाः व्यापार याये साप हे थाकु। द्याः त्याः ल्याः स्वये म्वाःपिं, ध्यबाया पर्वाः मदुपिं, उकिं थुपिं नाप मिलय् जुयाः व्यापार यायेगु हे बुद्धिमानी। थ्व हे व्यापारया हुलय् बैया छ्वासकामिने अजिमहि छगू जात्रा दु, झी सम्यदय् न्ह्याके थें दुने च्वनाः कुबिया हइगु। अनेक प्रकारया डम्फु, खँजरी, भुस्या आदि सयें बाजं थानाः जिगजिग च्वंक क्वय्‌लं चिनं छाय्‌पाः हःम्ह द्यःयात थथे तःजिक वसतं तियाः मिखा दुगु द्यः लाकां न्ह्यानाः सुचि निचि यानातःम्ह छम्ह बल्लाःम्ह भिक्षुं क्वबिया हइगु स्वये झ्यात ख्वाः वः। सेंतय् धापू दु, थितिमिति जुल धायेवं व द्यः ल्ह्वने हे मफये यः। थुकथं न्याला खुला मिखाय् कने मलाय्‌क बने ज्याज्यां नेपालय्‌सा चिकुला फुथि च्वंकाः सेंतय् दाबा धांगु ल्होसाः थ्यंकः वल। थ्व सेंतय् तःधंगु नखः खः, सिलाथ्व पारखुरुंनिसें थ्व नखः दनीगु। गुथुकः धकाः झीसा छ्वय् ला ब्वं याये थें आमय् खुन्हु क्वाति धुनाः चान्संनिसें बैली दय्‌कनाः पारुंनिसें साः बी नयाः बांलाक पुनाः कथाः ल्हाः वइबलय् थें ध्याकाः ध्याकाः पिये धकाः अनेक प्रकारया कविता म्ये हाला जुइगु, स्वनियंकं पसः पिसः तिनाः म्हिता जुइगु, गुम्बा गुम्बाय् नं बरेतय्‌सं पुजापाठ यानाः बाखं नं कनीगु जुयाच्वन। दुतिया खुन्हु झी नेवाःतय् पोतला लामाजु दर्शन याः वनीगु दिं। पोतला छगलय् जिकिजिकि ताच्वः ध्वाँय् दिकमान ब्वय्‌काः छाय्‌पाः तःगु। पोतलाया ततःगःगु तुयुगु किलासय् ल्हासा पाकःरं हे खनेदय्‌क ततःपाःगु पौभाः ब्वयातःगु व च्वंनिसें क्वय् ख्यलय् थ्यंक खिपः प्यनाः उकी अप्सरा गन्धर्व ब्वयावः धकाः मनूत ब्वय्‌का हइगु। ल्हासाय् बैया भिनि लाखय् प्याखं थें ज्याःगु अनेक द्यः प्याखं हुइका तइगु। पोतलाय् दुने क्वताःत व ततःधंपिं लामाजुपिं मुनाच्वनीगु। चिनिया अम्बा, दुपाया पंपु व झी वकिल साहेबपिं नं सकलें पोतला लामाजु दर्शन याः वनी व लामाजुं सकसियां नाप कुशल वार्ता यानाः थःथःपिनि देशय् सुख शान्ति दु मदु इत्यादि खँ नं न्यनीगु। अन छथाय् खपुसे मरि व मेमेगु नं ज्वलं द्वँद्वँ चिना तइगु, फै म्हं म्हं सुकू गंगा तःगु नं पँपँ चिना तइगु। अन न्ह्याम्ह सेंतय्‌सं 10म्ह लप अथे प्रसाद भाःपाः लुतां काः वइगु खनी। अन हुल तच्वःगुलिं तःलय् लाःपिन्त तितुतिलाः न्हुतु न्हुइगुलिं सें सिपाइँतय्‌सं कथिं भ्वाभ्वा दायाः चुइका छ्वःसां प्यम्ह खुम्ह मनूतय्‌त घाःपाः जुइगु, गबलें गबलें ला मनूतय्‌सं न्हुतु न्हुयाः सि हे नं सीगु हं। उखुन्हु लामायाथाय् मेपिं सेंत सुं वने मदु। झी नेवाःत जक न्ह्याम्ह वंसां ज्यू। बियातःगु इलय् भां दिवा अथे झ्वःछना वनीगु जुयाच्वन। लामाजुं रेशमीया ग्वःथाय् घानातःगु लुँया कथिचां भागि का हइ। अन च्वनाच्वंपिं लामापिन्सं सुदि, सुंदि धयागु चाहिँ क्वखा छपु छपु क्वखाय्‌का हइ। व सुंदि खनाः सेंतय् ई चुलुचुलु वंकाच्वनीगु। अनं जिपिं पोतलाय् दय्‌के वना। न्हापां अन मुख्य द्यः चेरेंसि अथे करुणामय दर्शन याना। अन थाय्‌थासय् ब्वयातःपिं द्यःपिं खायातःगु पौभाः, च्वयातःगु अंगःया खँ ल्हाना मब्या। न्ह्यागुं तःधं, न्ह्यागुं आपाः, न्ह्यागुं नं तःजि। अनं जिपिं न्हापा न्हापापिं 12म्ह पोतला लामाजुपिनि सीम्ह स्वथना दय्‌कातःगु 12 गः चिबाः स्वः वना। झ्वःलाक दय्‌कातःगु छखा छखा गुम्बय् दुने व लामाया जन्मकाःछिं खाःगु अमूल्य अमूल्य रत्न सकतां उकी तयाः लुँ हे भुनाः दय्‌कातःगु। उकी स्वांमा थें पुस्याःमाः, भिंपुमाः, मोतीमाः क्वखाय्‌कातःगु, मेमेगु भिंभिंगु वस्तु नं सकतां अन हे स्वथनातःगु दु। अन छथाय् छधी ब्वकि लुँधी नं ब्वयातःगु खना। व भचा च्वकमकाः लुसे हिमाल बान्की व छम्ह बल्लाःम्ह मनुखं जक ल्ह्वने फइ। मेगु ल्हासा देय् न्ह्याक्व सुचुपिचु मजू धाःसां थनया मनूत म्वःल्हुयाः यचुका जुइ मसः धाःसां गुम्बा छगू ला थुलि यचुका पिचुका सुचुका तःगु दु कि कचिंगः जक मखु, धू छफुति नं अन च्वनीगु अधिकार मदु। बँय् हे न्हाय्‌कं स्वये ज्यू। तृतीया खुन्हु बरेत देय् नाप ह्याउँसे च्वंक ल्हासाय् दुहां वइगु सेरा, धेबुं, गनेद्यःया 21 द्वः बरेत 2500 दँ न्ह्यः भगवान नाप वःपिं भिक्षुपिं कपिलवस्तुया लाय्‌कुलिइ मुं थें व हे बैलिइ मुनीगु। 2000 तक ला ल्हासा देशय् थःम्हंके अधिकार। छुं ज्या थ्व 2000 या दुने छुं मुद्दा मामला जूसां कास्यालं स्वइगु मखु, छ्वचु स्यांगु अथे हो अधिकार कयातःपिं भिक्षुपिन्सं स्वइगु। इपिं दुहां वइकथं न्हापां नागराजयात लखं दुःख जुइके मज्यू धकाः व ल्ह्यकुंतय्त 2000 या थ्व धर्मशासनयात छिमिसं बांलाक ग्वाहालि याना बीमाः धकाः उदुदि न्यंकेयु। थ्व बरितय्त न्हिं न्हिं च्या त्वंकेत च्या दाय्केगु भुतू प्वालय् मनू छम्ह दने जिलं मयाः। च्या मदयाः ल्वहं मिं ह्याउँक छुयाः झ्वाइंक मिंक क्वफाइगु। उखुन्हुनिसें न्हिं स्वकः बहिया भुइख्यः थें च्वंगु तःधंगु चुकय् बरित संघय् संगम वनाः पाठ व धर्म संवाद याइगु, सिधय्वं बहिया न्याप्वाः लुखां पिहां वइगु। अन न्याथाय् च्वनाः व बरितय्त दातापिन्सं गेतम्बा, गेतम्बा धइगु दान यानाच्वनीगु। थ्व गेतम्बा धयापिं आपाः यानाः खम्पात व झी नेवाःत। धाइगु 2000, तर ज्वरय् यायेबलय् 25000 जुलं ज्वरय् मयासें मगाः। झीथाय् जूसा न्याः पञ्चदां व न्याः समयबलय् गथे कजिया थःथिति इष्टमित्रपिन्सं दानशालाय् च्वं वनीगु, भुइख्यलय् बाह्रा छुं वनेमाः। अथे हे थ्व मोलमया गेतम्बा याः वनीपिं दातापिन्त नं इमि इष्टमित्रपिन्सं ग्वाहालि याः वनेमाः। थ्व झी बौद्धपिन्सं स्वभावं हे धर्म थूगुलिं सत्पारमिताया दान पारमिता चतुर्ब्रह्म विहारया मुदिता भावना दुगु लक्षण खः। सिपुन्हि खुन्हु चान्हय् झी यवाया ग्वरा थें पाकर चलांच्वः पाइ तोरमा दय्काः उकी घ्यःया अनेक बुट्टा ततं मनू, पशु, पंक्षी इत्यादि ज्यानाः छगू म्हगसय् स्वर्गय् दय्केगु। थ्व स्वथय् चान्हय् पोतला लामाजु नं बिज्यायेमाः। नाप नापं झी नेपालं क्वत्यलि बिया हयातःम्ह किसिनं फयांफच्छि छाय्पाः हइगु। अझ अमिगु भाषां लाजिं फेस्व धकाः धाइगु। किसिनं छम्ह द्यः भाःपा अथे बिज्यात धकाः बचं तयेमाःगु जुयाच्वन। हुल, तसकं हुल जुइगु, झी कन्हय् याः खुन्हु थें गांगां यक्व यक्व मनूत वइगु, अथे हे समिनित नं माः माः हना जुइगु। थन नं मिसातय्त सातो सालाः ब्वय्के यंके यः हं। जि नं न्हापां खंगु जात्रा जुयाः स्वः वना, गय् गय् जुयाः जि ल्हासय् मुल्याः तयेगु हुलय् दुने लात। अथे ला जितः अमिसं छुं याः मखु, अथे नं अमि थःथवय् घार्र घुर्र संबलय् व मिस्तय्थाय् घ्वात्तु घ्वाघ्वां वंबलय् जि ला कात्तु कानाः सासः ल्हाये थाकु थें जुल। अज्याःथाय् झीथाय् क्वथाय् बराबर वइम्ह कुचेवा, कुचेवातय् पुलिस छम्हस्यां "ए, स्वताला" धकाः ज्वनाः हुलं पित मवःगु जूसा जि तसकं कचाः नइगु। लिपा ला अन चुपिं चापिं सुयाः घाःपाः नं जुल खनी, छम्ह ला सिनं सित धाल। मेगु छगू बहि लिच्वंम्ह करुणामय जात्रा नं दु, रथय् तयाः सालाः पाकर चाःहिकेगु। व नं जात्राया लच्छि न्ह्यवंनिसें द्यः मालीगु धकाः चान्हय् चान्हय् तुतः ब्वने थें म्ये हाले थें हालाः माः जुइगु। थुकथं सँय् ल्वसाः सिधयाः वंसां उखुन्हुया यंदँ ग्वन्हु तक नं मतं। झीसं मोहनी सकं पालि तय्के छ्वया थें सँय् इष्टमित्रपिन्सं नं झीत खप्सी मरि तयाः भाग तय्के हयाच्वन तिनि। प्रकृतिं तिंजक चिकुलाया गाबः उलाः वसन्तयात मिखा ब्वल। वसन्त जक छाय् सुम्क च्वनी, व नं ला व हे ताके यानाच्वंम्ह। उकिं वं नं ल्हासा देशय् छचालं दुगु लिंखाया चःचकि हे मेगु यानाबिल। अन थाय् थासय् दुगु बसि, फ्वंसि, ख्वःसिं व स्याउ आर्य सिमाय् वाउँक चुलि जाय्काः गुंगू गुंगू सिमाय् बुनं ह्वय्काबिल। नाप नापं मेमेगु नं रंग रंगया स्वां ह्वय्काः लिंखायात दुगंछि छापाय् न्ह्याइपुकाच्वन। दुई वाःत सकलें तइथें क्वजुइ धुंकूगुलिं लिमलाक बने ज्यानाच्वनेमाःगु मखुत। उकिसनं आपाः गामय् वनाच्वंपिं बन्जात नं धमाधम लिहां वयाच्वंगुलिं सकसियां लिलाः। उकिं नेवाःतय् थुथाय् भचा नेपाः लुमनाः म्हाइपीगु खनी। अथे ला सुथय् न्हिकं यायेबलय् व बहनी तुतः ब्वनेबलय् स्वयम्भू, करुणामय, हात्ती धकाः नां काक्वपतिं तइथें नेपाः लुमं। धात्थें खँ जम्मै नेपाः लुमनीगु धइगु हे छेँ लुमनीगु, छेँय् च्वंम्ह लुमनीगु खः। थ्व धायेमाःगु हे खँ मखु। उकिं नेवाःतय् म्हाइपु दकनत छेँ पिवाः माझिं जाथु सुवाः छम्ह जक ल्यंकाः क्वथाय् सुचुक सुक लिंखा वनीगु। अन नयाः तनाः ख्याःखि यायां भाः माज्यां म्हिताः न्हिछ्याना वइगु। अथे हे जिमिसं म्हाइपु नं लंकेगु, छगू निगू मस्यूगु थाय् नं सीकेगु बिचारं मेपिं छम्ह निम्ह पासापिं नाप सल्लाह यानाः गुम्बा गुम्बाय् द्यः सीकः वनेगु क्वःछिना। अथे ला सेरा व ढिंपुं गुम्बा अपाय्‌चं तापाःगु मखु, झी छाछं लुधिति हे धइथें जक पाः। अझ सेरा ला सुथय् न्हिकः यानाः थाकुच्वं कःसिं स्वयेबलय् थःनिपाखे भ्यास्यां भचा थथ्याक्क छखा छखा छेँ बांलाक खने दु, उकी ग्वः त्वाँय् ताचु ब्वय्‌कातःगु नापं सकतां सी दु। न्हापां जिपिं न्याम्ह खुम्ह पासापिं वनाः सेरा वना। सेरा धायेगु जक गुम्बा, व ला छगू देश धाःसां ज्यू। आपाः छेँ नित जाःगु, व हे द्यः दुगु पति छेँ जक स्वत व द्यःया फुसय् लाक गजू, कुंपा दुगु पौ नं दु। अन मुख्य द्यः हेग्रीव, मेपिं बुद्ध, बोधिसत्वपिं व अंगलय् च्वयागु चित्रय् खँ ल्हाना मबिया। छगू कला प्रदर्शनी धाःसां ज्यू, न्ह्याथाय् स्वःसां ह्याउँक चिबर पुनातःपिं बर्त सिबाय् खने मरु। थन बर्त 5000 व 500म्ह दु धाइ। गुम्बाया ध्वाखाय् च्वंगु छेँ जता दुपिं निंमा लामातय्‌गु गुम्बा। अन च्वनाः गुम्बाय् विघ्न बाधा मजुइकेत तःग्वः दबदब थानाः शान्ति स्वस्ति यानाच्वनीगु। मेपिं बर्तय् धर्मशास्त्र अध्ययन व बराबर धर्म संवाद नं यानाच्वनीगु। जिपिं वनाकथं जिमिसं म्हस्यूपिं बर्दित दुगु पति छखा छेँय् जिपिं च्वनावनागु खानदान दिकाः दय्के वना। तुं देवा च्याकाः खाता छायाः गनं गनं घ्यः लुलुं निगू स्वंगू गुम्बा चाःहिला। थाय् थासय् म्हस्यूपिं बर्दित नापलात। अपिं नाप नं कुशल वार्ता यायां जिपिं जिमि छ्वाःप्वः यायेगु छेँय् वना। अन थ्यंबलय् अन च्वंपिन्सं च्याची दाय्काः तये धुंकल। म्वःल्हु कुस्यः, म्वःल्हु घिलुं तयाः नं मज्यू। अमिसं स्वये फोहर जुयाः मयः धाःगु थें च्वना। बारे स्वता अथे धाःगु निं खः साहु धकाः च्या लुनाबिल। अले अन नयेनी यानाः लिहां वया। धात्थें झी नेवाःत थथे धर्मय् श्रद्धा व देवदेवतापिनिगु विश्वास नं दुपिं जूगुलिं व बर्दितय्सं गुम्बा गुम्बाया द्वलंद्वः दां धित्तधिनाः त्याये बी हइगु। थुगु प्रकारं जिपिं छन्हु धेपुं गुम्बाय् नं दय्के वना। व गुम्बा सेरा स्वयाः भचा तापाक ल्हासा देशं पश्चिमपाखे लाः। अन नं सकतां अथे हे धाःसां ज्यू, बर्दित जक 7000 व 7100 मछि दु धाल। उकिं छेँ सेरा स्वयाः आपाः दु, मूद्यः, महिसम्बर, मेमेपिं द्यःपिं यक्व यक्व दु। गनेद्यँ भचा तापाः ल्हासां च्याक्क गुगय् ति पूर्वपाखे वनेमाः। पाखं छपौति थाहां वनाः पर्वतय् च्वंनिसें उखेपाखे क्वय् भ्यास्यां लुइक गुम्बा। अन बर्दित 3000 व 300 म्ह दु धाइ। द्यः मुख्य जेरिम्पोछे, मेगु सकतां अथे हे। अन जिपिं बासं च्वनेगु याना वना। अन नं झी म्हस्यूपिं बर्दितय्सं च्याची दाय्काबिल, थुक्पा, अथे क्वाति दाय्काबिल, अन कन्हय् खुन्हु लिहां वया। धात्थें खँ जम्मै ल्हासाय् धर्म व संस्कृति थ्व हे गुम्बा गुम्बां यानाः ल्यनाच्वंगु धायेमाः। खजा थन बुद्ध धर्म दुहां वःगु जुजु ल्हाथोरी न्येन्चेनया पालंनिसें धाइ। हानं लिपा स्रंगचन गम्पोया नाप झी नेपाल पुत्री भृकुटी ब्याहा जूसेंलि ला व धर्म संस्कृति नं रूप कयाः पलाः न्ह्याका वःगु खने दु। गुके थ्व हे स्वंगू गुम्बा व उकिया कचा गुम्बा, रामुची, धिबा, फोरंखा आदि गुम्बाया बर्दितय्गु ल्हाः खने दु। विशेष यानाः रामुची ततःधंपिं विद्वानपिं लामा धिबात दु। थुमिसं भगवानं मिसातय् नाप व्यवहार यायेगु विषयय् आनन्द भिक्षुत कना बिज्याःगु खँ बांलाक पालन यानाच्वंगु खने दु। उकिं आपाः थिरिम्पोछे जुइपिं अनयापिं हे। अनया मुख्य द्यः भैषज्य तथागत। धात्थें स्वये ल्हातं हलः छगः ज्वनाः सकतां ल्वय् व हे हलः छगलं लाय्के धकाः भाला कयाच्वं थें च्वं। अथे हे अनि धइगु भिक्षुणीतय् निंतिं ल्हासा देशय् दुने छगू अनि गुम्बा दु, मेगु फोरंखापाखे नं दु। फोरखाय् ला छगू गिर्दयात ला नकेगु धिबा नं दु। अथे ला ल्हासाय् दकलय् तःधंगु धिबा येरखा धाइ। अन जूसा उइ नं ज्यूगु जुयाच्वन। तर अन थ्यंक यंकेत तापाःगुलिं आपाः सीपिं सार्छ्या धिबय् यंकेगु जुयाच्वन। थ्व खँ छन्त धायेमाःगु मखु, जन्म जूपिं प्राणीत सकलें सीमाःपिं, उकिं गुलिखय् नेवाःत थन सी धुंकल, थन ल्हासा थ्यंक वयाच्वन धकाः कालं मल्यंकू। उगु सालय् नं छम्ह नेवाः सित झी पालाया सक्वय् जोशी। थन थःथिति फुकी दाजुकिजा न्ह्यागु धाःसां पालाकत, जोशी सिस्यः, बरी गुभाजु, ज्यापु उदाय् धइगु थन मदु। सकलें पालाकत। नेवाः जातिया निपाः दुहां वक्व नेवाः यायेगु स्वभाव थन हे जक ल्यं दनि धाःसां ज्यू। सकलें पालाकत मुन, पालाया खाता हल। वइ ककय् काय् किजा मेगु हे पालाय्। वइत धाय्के छ्वत, खाताया नापं व नं थ्यन। मेमेपिं इष्टमित्रपिन्सं नं खाता धुं घ्यः तय्के हल। थ्व हे थनया ब्याहा खः। वज्रसत्वया गुभाजुपिं सकलें थ्यन। अले तुयु कापतं दुःखा पिकां तीकाः कुतलय् तल। भाजंपिन्सं सुसा छुं मवःसां प्यम्ह गुभाजुपिन्सं कुबियाः ल्हामुची तये यंकल। अन तक स्याः न्ह्याःपिं ख्वयाः नं वनेमाःगु जुयाच्वन। अनंनिसें न्ह्याकेवातय्सं कुबियाः सार्छ्या धिबय् यंकल। पालाकत सकलें धइथें दु, जि नं वना। थ्व सिथं यंकेगु ज्या सुथ न्हापां यायेमाःगु जुयाच्वन, छाय्धाःसा थन उखुन्हु हे दिपं लिहां वयाः वलाछिं ब्यंकाः कँय् लः कायेमाः। दिप छु, छगः तःग्वःगु सुलुप्याक्च म्हितीगु ल्वहं थें भिसय् लूगु ल्वहं, उकी सिपय् दिके थें सी दिकाः कुता जक क्वफुना हल। वइ ककय् काय्म्हस्यां च्याःगु धुं छपुं सीया सँय् थीका बीवं न्ह्याकेवातय्सं सीम्हय्सित वसःयात त्वकाः छ्यलय् खिपतं चिनाः च्वय्पाखे साय्काः धमाधम ला खानाः व ल्वहंतय् गाः वंथाय् मुंकातल। छचालं ततःधिकःपिं गिर्दित मुनाच्वंगु दु, गुलिं भारभार पपू संकाच्वंपिं, गुलिं गलः थतकोत यानाः ताःक्यनाच्वंपिं। अमित न्हापां कँय्चिं कुचकुच यानाः नकल। लिपा छ्यंयात तःगः ल्वहंतं चियाः तछ्यानाः व ला नाप वालावाला संकाः त्वःताबिल। म्हतिं छकू छकू थः ला मथः ला पलखं सुचुक नयाः घ्वःत गिर्दित चिलाः वन, गुलिं गुलिं ब्वयाः नं वन। अले वया हिहा दादी किनाच्वंथाय् चप्पा ह्वालाः सकतां हुत्तु हुयाबिल। ल्यं दुपिं घ्वःतय्सं गिर्दितय्सं व नं लाकालुक यानाः नयाः वन। अले न्ह्याकेवात अन हे ल्हाःल्ही हुयाः बजिबजि नयेत्वँसेंलि सकलें लिहां वया। पालाय् थ्यनेवं घःसू पुजा भ्वय् धात्थेंम्ह जि उखुन्हु व हे सुथय् न्हापां च्यातना वनागु सिबय् बजि छपौ ला छकू घुर्कः छ्वये मफु। शमशानय् व हे दृश्य जक मिखाय् वयाच्वन च्वन। व गिद्धतय्सं पुलिक्वँय् छकुतिं छकुतिं घुटुक्क नुना छ्वःगु, आतपुति सात्तु छालाः ल्वानाच्वंगु व विशेष यानाः न्ह्याकेवातय्सं ला, हि, दाः छुप्याः छुप्याः ल्हातं बजि नयाच्वंगु जक लुमनाः भ्वय् भ्वय् ल्हाः हे म्वः। चान्हय् नं न्ह्यः हे म्वः, जिपिं नँ नेवाः निम्हं छग्वारा चिनाच्वना। मनय् छु छु खँ लुयाच्वन, थ्व सः न्यनाः वया कलाः गय् च्वंक ख्वइगु जुइ। खँ नं गय् जक सह याये फइगु खँ। गुलि लां लां धकाः खिकयाः च्वकयाः उसाँय् मदुगु लय्‌नातःगु थःगु न्ह्यःने भाःत सिकाच्वंपिं ला बना बना वंक ख्वये यः धासेंलि थन थ्यंक व नं थ्व जू व जू धकाः चाहिँ मसीक मन्त धकाः वःगु कचिका हिना पवया भरय् गथे भाःत सित धकाः सौसा वनीगु। उकिं ला अबलय् सती वनीगु चलन दनिबलय् चण्डाल पासायागु जालं भाःत मन्त धकाः सः न्यनेवं व पतिव्रता मिसा छि काय्‌या संसारय् वने न्हां धकाः सती वनाछ्वःगु। धात्थें ला थन वासः नं छुं याये खंगु मखु, निन्हु स्वन्हु ज्वर वल, थःथःपिंके दुगु पित्तकं शंखबत्ती छु छु वासः नकल मथ्यू। सेंतय् थें थ्वँ ताय्‌काः त्वंकेगु इत्यादि वासः झीसं याये छाःगु मखु। झन झन ज्वर तच्वः जुयावल, कलाःम्ह म्हया म्हया ज्वरय् हाल, सित। अले जि ला च्वनाच्वने मफयावल। व मिसा छथें च्वनावल, व हाल ख्वल जुइ धकाः मनय् लुया वःलिसे छ हे ख्वःगु हाःगु मछ्यां मछ्यां जुइक संगु थें च्वनावल, खनावल। हरे महि, छन्त उबलय् तक छुं साक्क भिंक नके मनंनि। मनं तुना थें छजु झःझः धाय्‌क पुंके मनंनि, न लुधंक नापं गनं जुइ नं। खः का, छकः निकः फुकिजाय् पुजापाजा जुइबलय् नाप नापं च्वन नं उलि हे का। व नं हनेमाःपिं आबा, कका, दाजुपिनि न्ह्यःने नतु हे मछालापुसे च्वं। हा, लिपा उलि नं नापं च्वने मखंक थथे बायाच्वने माःगु। उकिं हे ला जुइ, ल्हासा नेवाःतय्‌त म्ह्याय् मचा बी मत्यः धाःगु। सेंतय् जूसा व्यापारय् वंसां नाप नापं खने वने ज्यू। जिं मचाय्‌क हे ज्यू झसुकावल। धाये ज्यूगु मखु, ला हे शरीर, जि नं छुं जुया। थन अथे हे जूगु जूसा छं नं महि अथे हे छु छु जक याये धुंकल जुइ, जिं धाये मफु। सुथय् जुइकाः भचा आनाः न्ह्यः वल, उखुन्हु अथें। पिने दुखुन्हु भिं पुजा, सुथंनिसें बैली व द्यःद्यःपिन्थाय् खाता छपु छपु ज्वनाः मदुखुन्हु थःथिति इष्टमित्रपिन्सं छ्वया हयातःगु घ्यः लू वन। लैंक्वर चाःहिलाः खिचातय्‌त चप्पा नकल, फ्वगिंतय्‌त ध्यबा दान बिल। गुभाजुपिन्सं वज्रसत्वं द्यः ज्वना वयाः सीथाय् क्वथाय् पाठ यात। पालाय् लय्‌सिबा जुलं पुजा याना फु हे, उखुन्हु नं जिं नाकं नसा क्वहां मवं। दच्छि मनय् व सकुम्ह कलाःम्हेसि थासय् छ हे जक लुमनाः च्वनाच्वन। उकिं कन्हय् खुन्हु सुथय् न्हिकं यानाकथं थाकुचय् थाहां वनाः ल्हामु अजिमायात कीगः चिनाबलय् सारा गुम्बाया जवपाखे जामचा कुनय् सिकापाकुया ह्वः खनाः पालाया पासापिं छम्ह निम्ह नाप सल्लाह यानाः अन वनेगु क्वःछिना। धात्थें कन्हय् खुन्हु माःमाःगु जुलं सकतां ताथित कुबिकाः सलगयाः वनाछ्वया। ह्वःया क्वय् धुंकार धयागु गां दु, अन हे बाय्। कन्हय् खुन्हु सुथय् गामं पिने ख्यलय् सकस्यां लं लिं त्वःताः पहाड गयाः थाहां वना। न्हापां ला झी जामचाया जलि ल्वहं थें मखा जुइ धकाः च्वना मखु खनी। पाः साप तस्वाः पिपां पिपां चुया वनेमाः। ह्वः थ्यनीथि च्वंकाः छथाय् फहिला वनेमाः। उखेपाखे खने मरु, पचिपचि यानाः केके पुयाः पलाः तयेमाः। धात्थें अन जिगु पलाः छपलाः त्वःफ्यूगु जूसा क्वँय् पू माली मालीगु। तर थौं तक नं अनं कुतुं वयाः सुं नेवाःत सित धयागु मतिं हं, उकिं जि नं मसित। ह्वतं दुने क्वसा थें 20म्ह 25म्ह मनू च्वने ज्यूगु पाकु दु। अन चिबाचा छगः व ल्वहं छगलय् पालि ख्वाँय् सी दु। व सुरत वज्रयागु धाल। अन नं दुने वनेगु ह्वः छवः व जःखः थां गुंगः दु। थ्व सर्पया बिखु थें कैचा कैचा ल्वःगु थांयागु बाखं ला छं न्यनातःगु हे दु। व ह्वतं दुहां वनेत फ्यफ्यतुना वनेमाः, मच्याका वनेमाः। अन मतं भचा खने मरुबलय् जि ला झसंक वंक 12म्ह केहेँचा व मेमेपिं त्वाःया दाजुकिजापिं नाप जलि ल्वहं थ्यनाच्वंगु। दुने छम्ह जक न्ह्यंगु ह्वःथाय् 12म्ह जक पिप्पुंक लाःगु। मेपिं मत ज्वंपिं पासापिं गुलिं न्हापा व गुलिं लिपा लानाः उथाय् लाक खिउँसे च्वंगु व छ ग्यानाः जितः कसिक ज्वंगु का। जि ला अन छम्ह पासाया ल्हाः धकाः ज्वनाच्वंगु। अले जितः भचा चिकु थें जुयाः अन बँय् ख्वाउँसे ख्वाउँसे प्याः थचाः वः थें जिं चाल। अन दुने ध्याक्व हे लाक गाः छागाः दु, अन हे गुजेश्वरी बिज्यानाच्वंगु धाल। धात्थें व गालय् च्वंगु लखय् झीथाय् गुहेश्वरीया जल थें स्वांसिं व धाला थ्वँ बास वः। अन पुजा यानाः क्वहां वयाः ख्यलय् च्वनाः भ्वय् बी नया। अन व हे पहाडया ल्यूनेपाखे च्वंगु गुम्बाय् वना, अन भिक्षुत नं दु। अनेक देवदेवतापिनिगु मूर्ति नाप सुरत वज्र धकाः बेतल चिकाः गुजिलं फिकातःगु छगू मूर्ति नं दु, स्वयाः ल्हासा लिहां वया। धात्थें महि, संगीत व योगया अनेक सिद्धि क्यनाः पोतला लामा नाप लय्ताय्काः नेपाःया न्हाय्तया वःम्ह सुरत वज्र महाआचार्य नाप सम्बन्ध दुगु थाय् जूगुलिं झी नेवाःतय् निंतिं व थाय् अत्यन्त महत्त्वपूर्ण जू। उकिं आः तक नं ल्हासा नेवाःतय्सं व थाय्‌यात तीर्थ थें हनातः। थथे आचार्य सुरत वज्र लुमंक लुमंक शाक्य दावा, शाक्य दावा धयागु बछला महिना थ्यंकः वल। थुकित सेंतय्सं भगवान जन्म ला धकाः साप मानय् याः। थ्व ला, थ्व महिना गबलें गबलें अनालं लानाः तछलां लाः वः। लच्छि यंक धइथें गुम्बा गुम्बाय् भिक्षुपिन्सं व निंमा लामापिन्सं तन्त्र चर्या याइपिं पुजापाठ इत्यादि नाप नापं पौभाः बुयाः उकी क्यना क्यना थुइक बाखं कनाच्वनीगु। झी नेवाःतय् नं बैली, ह्रामुची, लुँ देवा हिलीगु, खाता, धुँ ज्वनाः द्यःद्यःपिन्थाय् घ्यः लू वनीगु अक्षय तृतीया खुन्हु तःगु हे पालाय् गुथि दु। क्वथापतिं बही खाता, भिंद्यः पुजा यानाः पुलां ल्याः क्वःछिनाः न्हूगु ल्याः छुइगु नं थुकुन्हु हे। पुन्हि खुन्हु ला धाये म्वाःल, स्वांया पुन्हि हे जुल, पुजा भ्वय् सकतां सकतां नेपाः ल्वःमं। थ्व खँ छन्त धायेमाः मखु, उथाय् तक झीगु आपाः पौ ल्हासा व नेपाः थां क्वहां जुइपिं नेवाः साहुतय्सं हे येने याइगु तिनि। उकिं छं नं उबलय् तक न्ह्याम्ह ल्हासा साहु नेपाः थ्यंकः वःसां पौ ज्वना वःगु दइ धकाः आशा यानाच्वंगु दु जुइ। हानं सुं ल्हासा वनीगु दु धकाः सीवं चिठी छपौ बियाछ्वःसा ज्यू धकाः नं मनय् तः जुइ मखु ला? थथे थन न्हापा अबुं पौ व पौ ज्वना वः थें नेपालं वःपिं ननेवाःतय्सं नं पौ व तुकु धकाः कोसेली प्वःपी ज्वना वइगु जुयाच्वन। उकिं सुं ननेवाः नेपालं वल कि च्यानाख्यः तक वने मलाःसां ब्वां छथ्वः क्वथाय् तक वनाः पौ वा तुकु काः वनीगु चलन दु। गुबलें गुबलें ला स्वांपहः धकाः नेपालय् छुं तःधं पुजा वा छुं तःधंगु ज्या याये माल धाःसा थन थ्व पुजा जुल वा थ्व ज्या याये माल धकाः च्वयातःगु पौ सहित स्वांसिन्हः दुगु समय् जुलं प्वः ज्वना थ्यंकः वइ। अले पालाय् भ्वय् न्याइ, सकसिनं सिन्हः तिनाः स्वां च्वनाः नेपाः हे थ्यं थें न्यंक खँल्हाबल्हा याइ। थुकथं मां नेपाः व छ लुमंक लुमंकं नायः मदुगु जःमू थें घौपाला न्हिलायायां दँ फुनावन। छकः नेपालं पौ थ्यन कि तुरुन्त हे ब्वया वयाः नेपाः थ्यंके माः थें च्वनीगु। मां नाप छ नाप खँल्हाबल्हा याना थें न्यनीगु। हानं कालबिल व ज्याखँ धाधां व समय् जमू मचाय्क चाःहिलां वनीगु। छगू न्हूगु क्वथाय् ननेवाः थ्यंकः वइगु, झी पालाकत मखुसां झी व्यापार सम्बन्ध दुगु क्वथा जूगुलिं मिलय् जूपिं पासापिं नाप च्यानाख्यः तक लँ स्वः वनीगु क्वःछिना। धात्थें खँजमय् व थ्यंकः वइपिं ननेवाः नाप कुशल बात यानाः खँ खिं ल्हायेगु सिबय् नेपालं वःगु पौ छपौ याकनं प्वलाः उकी मेगु खँया नाप भौमचा प्रमुखनं जल भुसि सयां आनन्द फया थुका धइगु वाक्य छगू ब्वनीगु इच्छां हे जितः अन तक सालाः यंकूगु खः। खनं अबुजुं थःगु पति छंगु नां च्वयेगु गबलें त्वः मफिगु। वनाः इलय् हे ननेवाःत थ्यंकः वल। इमित म्हसीकाः छगू निगू नेपाःया समाचार न्यना। तर मन व हे पौ दुगु तातोपाखे जक, उकिं खँ ल्हानाच्वंपिं अथें तयाः जिपिं निम्हसम्म ल्याय्म्हत जानाः व तातो ब्वय्के हया। अमिगु क्वथाय् थ्यंक यंकाः क्वथाय् च्वंपिं बन्जाःतय् न्ह्यःने तातो फ्यना स्वया। पौ दुदुपिनिगु प्वलाः स्वयाः लय्तायाः लिहां वल, तर गुलि पुट्ट पुइकाः स्वया हे जिगु पौ मदु। नुगः मछिंकाः जि अथें वया। उखुन्हु बहनी ब्यलि हे मयासें द्यना। कन्हय् खुन्हु न्हिच्छिं अथें जि पुगुलुं बहनी व हे म्हिगः ननेवाः थ्यंकः वःगु क्वथायापिं निम्ह मनू व व हे क्वथाया पाला गुभाजु नाप थ्यंकः वल। जि ला हंसं थाय् तःतल। काचाक्क च्वकचि भ्वसुइ धुन। अमिसं जिमि मेपिं पालाकपिन्त नं सः बिया थके धुंकल थें व गुभाजुं स्वयादिसँ साहुजु, संसार थथे हे खः धकाः खँ क्वःछी मलाःनि निम्ह स्वम्ह पालाकतपिं थ्यंकः वल। अपिं वःगु ताय्वं जिं ठ्याक्क थस्वया। अपिं ला फुक्कं जमदूत थें धाये ला, कर्णपाका छुनातःपिं द्यःगं धाये। जि ला ग्यासे वल। अले जिं छिपिं फुक्कं छगः जुयाः जितः छु धायेत्यना धकाः हाले धुन। अले व गुभाजुं साहु, काय्‌मचा जुयाः थथे अजिर जुइ ज्यू ला, थज्याःबलय् ला खः नि चित्त चिफय्‌के माःगु धाधां तीजक कचिकां हिनापौ प्वल। फुक्कसिनं वयात त्वलं स्वयाच्वन, वं पौ ब्वना नं हल। काय् भाजु खालि खालियात अशुभ संवत् 2048 साल मिति खालि खालि ला गाका व खालि खालि 12 खुन्हु खालि खालि रोगं छिमि अबुजु खालि खालि स्वर्गारोहण जुल। थन माःगु सतिगति यायेत नं आम्कन छं माःगु सुचीनीति सकतां यानाछ्व, छं मां खालि खालि। आदि आदि छु छु धाल मस्यू, जिं बांलाक ताःगु मखु। पालाकतपिं सकलें थ्यन, सकसिनं थःथःगु तपुलि त्वये धुंकल। जि ला मेगु छुं हे धाये मफु। यःबू धकाः जबसं च्वंगु द्यःगमय् भ्वसुना बिया। मिखाया न्ह्यःने अबु ग्वतुइकाः गां फाय्‌कातःगु, मां संसच्च फुनाः नुगः दानाः ख्वयाच्वंगु व छ व केहेँचा मांयात घय्‌पुनाः ख्वयाच्वंगु दृश्य वयाच्वन च्वन। हानं बाइस्कोपय् भ्यात्त मिंक मेगु थाय् खने दइ थें दृश्य वल। जि नं थन सीसा, अले छिमि नाप जि नं ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाछ्वया। भचा सकलें सुंक लिपा झी पालाया गुभाजुं व सीपौ हानं छकः छः छः आखः ब्वना स्वत। अले अन द्यःगमय्‌सं च्यानाच्वंगु देवकोट कयाः जिगु ल्हाः ज्वनाः व पौ मतय् थीकाबिल। क्वथा नाप मकसं नवय्‌क व भ्वं च्यानाः नौ जुल। लिपा जितः अनेक प्रकारं ह्यय्‌काः जिमि बन्जाःतय्‌त माःगु ज्याजी वानाः सकलें थःथःगु तपुलि ल्हातं ज्वनाः क्वथां पिहां वन। जि जक चच्छिं बन्जाःतय्‌सं चाःहुइकाः भुगुलुं च्वनाच्वना। कन्हय् खुन्हु सुथय् झीथाय् खौ भ्याः काये थें धुँ छकूचा भ्याः कयाः ख्वाः खिसिलाः बन्जाःतय्‌सं पालाकतय्‌पिं छम्ह निम्ह ब्वनाः गुम्बा गुम्बाय् घ्यः ल्वः वन। न्हिनय् भिं भ्वय् पालाकतय्‌पिं सकलें वयेमाःगु वल। भ्वय् बी नयाः सकसिनं जितः बिचाः याना वन। थःपिन्सं सःसःचे धिर्ज बिया वन। अमिसं धाये फुगु, याये फुगु उलि हे मखा। छन्हु निन्हु अथें वन, झी नेवाःत सकलें धइथें बिचाः वल। सँइ इष्टमित्रपिं नं निम्ह पिम्ह वल। सकसिनं अबुजुया शील स्वभाव, इमान जमानया तारिफ याना वन। अथे हे ज्या यायेमाः धकाः जितः अरति सिथय् नाप नापं भलसा नं बिया वन। बाःछित लिपा दाकं नेपाःया पौ छपौ थ्यंकः वल, 17 न्हु ति बिकाः। सकतां खँ मांया भाषां च्वयातःगु, मां आखः मसःगुलिं मेपिं सुयां नं च्वका हःगु जुइमाः। उकिं छंगु नां मदु, केहेँचिगु नां नं मदु। क्वय् लाक मामं नेपालीगु कालबिल स्वयेत व मेगु छेँचा बिचाः यायेत जितः नेपाः वयेगु तिबः यानातःगु दु। धात्थें खँ जक मखु, व तिबःया दुने मांया 12म्ह नापं धयाः याकनं छय् छय् ख्वाः स्वयेगु इच्छा सुलाच्वंगु दु। न्ह्यागुसां जि नं हथाय् चायावल, तुरुन्त बुयाः हे निपाः थ्यंकः वये मास्ति वल। तर ल्याःचाः याये माल, ज्याखँ लःल्हाये माल, बल्ल 2 ला लिपा छम्ह पासाया बन्जार नाप निपाः वयेगु बन्दोबस्त याना। वयाः जिमित नं अबुइ थें च्यान्हु ख्यः तक पालाकातःपिं व इष्टमित्रपिन्सं तःवल। अन नं पालाया पासापिनि नुगः मछिं, ख्वाः खिउँसे खिउँसे च्वन। गुलिसिनं अमि छेँय् छेँय् बीगु पौ बिल, गुलिसिनं छुं दुबिस्ताया बुखँ व छेँय् कलाःपिन्त बीगु कोसेली नं बिल। फुक्कं बांलाक लुमंक तया। जिपिं सलगया भचा वये धुंबलय् धिपुं गुम्बा खनेदत। मानौं ताःचा संकाः जिमित बिल बियाच्वं थें। यानाः हे छकः नमस्कार यानाः सल न्ह्याका। वहं निउत धाःगु ल्वहंया पहाडया च्वय् ल्वहंयाम्ह तःधिकसे च्वंम्ह भगवान द्यः छम्ह दु। अन गां गां पुलां ल्हासाखुसा सिथं सिथं यान्तां प्यान्तां खायाच्वंगु तिसिमा व वाउँसे वाउँसे च्वंक पिनातःगु कय्‌गू, बकला आदि बुँ छुसं छुसु थ्यन। अन स्याम्ह स्येगु नांचाय् च्वनाः ब्रह्मपुत्र खुसि छिनाः छगू फै च्याङ्ग्रा यक्व दुगु गामय् बाय् च्वना। हानं खुसि सिथं सिथं वयाः न्याफुसः पाः गयाः थौं थ्यंकाः लिफः स्वयाः यानाय् पोतला व भ्याकुरी गुम्बा खनेदत। अले निगू गुम्बायात झसुकां नितु छ्वयाः पःत्याः क्वहां वया। मनूत जुयाः जक दयाच्वंगु व लँय् चिकिचा जाःगु पर्वचात यक्व दु, थाय् थासय् च्वापु नं खने दु, उकिं अन सुलंचं मदय्‌कं मगाः। पःत्याः पुखू तसकं तःधं, ह्याकिं हाकिमं यानाः थपाय् हाकः सी मदु। सिथ सिथ लं दुंगाय् च्वना च्वना न्या लाइपिं माझित चाचाः हिलाच्वनीगु। अन लः हनेत जक मखु, मेमेपिं रंग रंगयापिं लः झंगःत व झीसं छकः निकः जक आकाशय् माः हना वःगु खनीपिं क्वलःखानात नं अन पुखू सिथय् यक्व यक्व खने दु। अनं भचा वयेवं झार गल्लय् निखें ल्वहंया नांगां गुँ। दथुइ खुसि जःखः पहाडय् वः वः दुथाय् खुँत सुलाच्वनीगु भ्वय्, उकिं अन थेवातय्‌सं तुपः थना ज्वना वइगु। अन दथुइ छबाय् च्वनेमाः। अन अंग्रेजी डाकघर व तारघर नं दु। 50 खा 60 खा ति छेँ दुगु गां छगू दु। सय् सरकारया छगू झोम नं दु। अनं वयाः मेगु लँय् लाःगु तःधंगु थाय् ग्यांची। जि छगू ज्या हे दयाः अन वना। लँय् ल्हाय्‌कुं अय् धइगु अड्डा व गुम्बा ला द हे दइगु जुल। अंग्रेजी अड्डा व झी गोर्खा अड्डा नं दु। डाकघर, तारघर नं दु। अझ झी नेवाःतय् छगू पाला नं दु। ल्हासाय् थें बखत बखतय् नाय्‌खिं थायेगु व नखः हनेगु चलन नं दु हं। जि नखःबलय् मलाःगुलिं छुं स्वये मखं। मेगु भारतं वइगु मालताल आपाः अन हे जुकाः हयेमाःगुलिं अन बकु कुबियातःपिं ताथि व प्वंगाचात नं झ्वःझ्वः वयाच्वंगु खने दु। उकिं साखं नं यक्व दु। बरु अन फय् वये यःगुलिं सुथ न्हापां हे पसः चाय्‌का तइगु व बानीपुल धायेवं हे पसः पिसः तिनाः झ्यालय् क्वयु तयाः पासा पासा मुनाः गफसफ यानाच्वनीगु वा म्हिताच्वनीगु। अनं निगू स्वंगू सय्‌गाः पुलाः झिखा छेँ थ्यन। थन छ्व बाली निबाली वः हं, उकिं अनया ततःग्वःगु छ्वया चप्पा साप हे साः। सय् कयेगु व बकुलाः नं यक्व हे खने दु। अन गां गामं व्यापार याःपिं दुइबात यक्व वः, उकिं झी नेवाःतय्‌गु क्वथि, पसः, ज्यासः नं तःगु मछि दु। हानं झीगु अड्डा नं दु। कुति थें अन नं हाकिम दिथा। अन नं फय् वये यःगुलिं अथे हे न्हापा नं पसः चाय्‌काः न्हापा नं तीगु। अन नेपाः पहःगु देगः चिबा दु, गुम्बा दु। उकी थाय् थासय् ग्वःध्वाँय् स्वकातःगु दु, ताःचु ब्वय्‌कातःगु दु। मैत्रेय तथागतया छगः देगः, चाःखेनं छेँ दय्‌काः दथुइ द्यः। जम्मा न्हय्‌पु स्वान दु, उकी न्यापु स्वान थाहां वनेवं भगवानया ख्वाः चूलाइगु व मेगु हानं निपु स्वान थाहां वनेवं तिनि छ्यलय् च्वंगु चिबा चूलाइ। तंतंपतिं गुम्बा, घेलुत च्वनाः पाठ पुजा धर्म यानाच्वनीगु। अनसं पौभाः ब्वइगु अंगः धाये ला पखाः धाये छगः दु। उकी मैत्रेय बोधिसत्वयागु कारचिपि पौभाः ब्वइगु व म्हनी झी तिनिख्यःया घण्टाघर पाय् जाः जुइ। थथे स्वयेगु न्यनेगु यक्व दुगु थाय् जुयाः नं नेपाः थ्यंके हथाय् चाःगुलिं अन चच्छि हे जक च्वना वया। वयात अन फलिपालाया थकालिं तिम्बी याकेगु चलन दु खनी, पाहां पिहां यानाः त्वकु प्वः निप्वः स्वप्वः नं ज्वंका हल। अन छगू गामय् छबाय् च्वनाः जःखः कंजाः थें छम्ह निम्ह सिमाचा दुगु खुसि ब्वानाच्वंगु स्वस्वं थः सलय् दुन, अथे हे ब्वाके ब्वना वया। भचा जक वये धुन, पाः गये माल, सल गन ब्वाये फइ। बुलुं ल्वहंयागु ह्याउँपाः गयाः च्वय् मथ्यंवं बाय् कन्हय् खुन्हु न्हापां ल्यंगु पाः गयाः च्वय् थ्यंवं सल त्वःताः क्वब्वाः वयाः बाय् थ्यंका। कन्हय् खुन्हु साकेत नं पहाड च्वय् दय्‌कातःगु गुम्बा, अन लामाया तखत हे तःलय् महि सम्बत दुगु धाइ। अन कंग्युर, तंग्युर व मेमेगु सफू नं यक्व यक्व दुगु सफू क्वथा दु, छाय्‌धाःसा अन तिब्बती सफू थाइगु प्रेस दु। छगू छगू सफूया थासय् छखा छखा छेँ प्वंतिनातःगु पसः, बजार, थ्वंमथिंम नं दु। यलय् बर्जुपिनिगु ज्यासः पसः नं दु। अन निभाय् सुभाय् वयाः धिग्री मैदान थ्यन। गनं गनं खुसि नं दु, सल गयाः हे खुसि छीगु। अन सय् सरकारया झ्वःम्ह नापं व मिखां न्ह्याये मदुगु ख्यःया दथुइ गुम्बा, ज्यासः बरेत व गनं गनं खुसिइ सिथय् सिथय् छ्वमा व कःछिमा नं वाउँक खने दु। अन निभाय् च्वनेमाः। अन ल्हासाया लँय् दकलय् सकलय् ग्यानापुगु ज्यूसे ज्यूसे जुइक दुःख सी यःगु थाय् लंकोर पाः। जीवनय् दकलय् दुःख सी नंगु हे अन। उकिं जुइ ल्हासा वनीपिन्त साइतय् मलाइ धकाः घौ तयाः सगं बिया हइगु व थःथितिपिन्सं नापं सकसितं सगं बी माय्‌कातःगु। झी छम्ह मनू म्वायेत गुलिसिगु भिन्तुना माःगु, गुगु झीगु समाजया सभ्यताया चिं खः। अथे ला जिमिसं नं अनित माः धकाः लाभा, टेबु, अय्‌लाः गाक्क ज्वना वइगु दु। थेवातय्‌सं छेंगूया म्हिचाय् सुं थना हःगु दु। सुथ न्हापा नं जक मखु, फसय् लाइ धकाः चान्हय् बाचातय् ई हे थना हःगु। गनं गां वा छेँ खने दुगु मखु, मि छेकाः च्या दाय्‌का च्वने लाःगु मखु। व हे थ्वँय् चपा वालाः नयेमाःगु, बिस्याइगु फसं कयाः कपाः स्याइगु दँ हे दनि। हानं पाःगकं थपाय्‌चः सें सें वइके सासः च्वपुइ थें जुइगु। बिचरा सल्ट नं अथे हे फुइँ फुइँ यानाः वयाच्वंगु दु, सु हे कन्ना चायापुसे च्वं। तर न्ह्याक्व हे दुःखकष्ट जूसां छंगु ख्वाः स्वयेगु आशां जितः ह्यय्‌का हयाच्वंगु दु। उकिं छं नेपाः थ्यनेवं हे थ्व फुक्क दुःख ल्वःमंक मतिना याइ तिनि धइगु खँ बकयाः बल्ल पाः च्वये थ्यंका। अन सासः मफिसे हतपतं क्वहां वयाः झन झन तःचः जुयावल। ख्वालय् कि ख्वालय् फसं कल, माकः तपुलि गलबन्दी हिति हिनाः नं मुक्ता मदु। थेवात होरवल थें अथे ख्वाउँ फय् धकाः हाला हल। जि ला हंसं थाय् त्वःतल, अय्‌नं हानं छकः छ नाप लायेगु आशां सुप्रेम सार्थवाह, सिंह सार्थवाहपिनिगु बाखं लुमंकाः जि नं करुणामय लुमंके धुन, तारेमाम नां काये धुन। थेवातय्‌सं जिमित सलमं क्वकयाः बँय् भुसुल, थःपिं नं भ्वसुत। द्यःने फसं जिमित फिया फांगां फाय्‌काच्वन। हानं वया फुक्क च्वतुक तुकाः नं यंकाच्वन। अथे फि पुइकाः यनीबलय् जिमित नं बँ ल्यं थनी थें थनी थें च्वं। भाग्यं फसं फय्‌त पुइकाः यंकू थें हुइँ हुइँ सः वय्‌क न्ह्याना वंवं पलख लिपा ताये मदयाः तापाना वन। अले स्वता 10 दां, नु नु, याकनं नु, भाग्य जुल धकाः उघ्रिमय् सल गय्‌काः ब्वाके हल। बल्ल बल्ल पाः क्वय् फैगलय् थ्यंबलय् मानौं जिपिं स्वर्गय् थ्यं थें जुल। फय् नं मवल, दम दिम नं तन। ग्याःगुलिं हंसं धयाच्वंगु दु, अन हे बासं च्वना। अन नयेगुं च्या दाय्‌काः मामं थें बिचाः यानाः क्वाक्क चप्पा नकूबलय् व चप्पा साःगु बयान यानाः साध्य हे मजू। छ बाह्रा पिकाः खुन्हु न्हिनय् छिमिथाय् क्वथाय् तयाः पाहां याःगु सवाः लुमंसे वः। का, भचा लिपा ला च्वापु का। न्हापा ला वा वल धकाः च्वन, लिपा वा ततःफुति जुजुं फ्यात्त फ्यात्त कपाय् थें च्वापु जुयावल। थ्व च्वापु न्हापा फय् वये न्ह्यः गाना ब्यूगु जूसा जिपिं नेपाः थ्यनु हे मखु, सकलें अन हे समाधि च्वना छ्वइगु जुइ। भाग्यं धाः ला छंगु ख्वाः स्वयेगु इच्छां त्याकूगु धाये मस्यू, जि मसी। अथे हे मेपिं नं सुं मसी। चच्छि अन लुमुक दिनाः नेपाः म्हंका च्वना। कन्हय् खुन्हु सकस्यां न्ह्यः वयाच्वन तिनि, नयेगुं च्या च्वनीगु मखु ला 10 दां धकाः थौंवलिसें तिनि दनाः च्याची त्वनाः अनं वया। लं हिमाल क्वं क्वं वयेमाःगुलिं च्वापुइ निभालं कल कि च्वापु चलः वये यः हं। उकिं उखुन्हु नं जिपिं हथाय् चाः, सलं कुति बाय् थ्यनी धइथें भचा ब्वाँय् वः। अनं जिपिं स्वनाम गुम्बाय् दय्‌के वना, अन आपाः छेँ छत जक जाःगु। गुम्बाया द्यः दुगु छेँ जक स्वत जाः। घ्यनुत नं दु, बँय् मेमेगु गुम्बा थें सिपुतिं सियातःगु व अंगलय् नं न्यंक द्यः च्वयातःगु दु। अन खाता छायाः धुं देवा च्याकाः लुधंक द्यः दर्शन याना। अनं वयाः कुति थ्यंबलय् जिपिं छेँ थ्यं थें जुल। खन अन सन्ध्या हे तिनिसां नेपाः पहः वये धुंकल। नेपाः तपुलि व पुतु दुगु भ्वतु फ्यूपिं तामाङ भाय् व खय् भाय् ल्हाइपिं भलेत थ्वः थ्वः खने दु। नेवाःत नं गुलिस्यां लं सुरुवाः, गुलिस्यां भ्वतु सुरुवाः फिनातःपिं नेवाः भाय् नं ल्हाना जूगु ताःबलय् झी नेपाः गालय् चाःहिलाच्वन थें च्वन। उकिं जिमि मिखा उखें थुखें मदय्‌क चाःहिल। तर मिखा चाचाःहिलां छत्वाः नित्वाः पर्सि लुइ हे लुइकूसां धुवं तलं कयाः भुइसे हाकुसे च्वंगु पिलाक खनेदय्‌क घय् स्वयातःगु तामाङ निंतय्‌गु जक। अले मिखाया गय् च्वंक आशां द्यत धकाः झसुकालं कनाबिल। जिपिं हथाय् चायाः झुयाः छगू ला निन्हु स्वन्हु न्ह्यः कुतिइ नं च्वापु गाःबलय् लँ मचायाच्वंगु, मेगु थेवातय्‌के बकु बुझे यानाः कयाः नेपाःया भलेत बन्दोबस्त यायेमाःगु। उकिं मंमदु मंमदु स्वन्हु प्यन्हु व कुति गालय् हे च्वनेमाल। ध्वबुया हथाय् जुइवं चान्हय् निभाः त्वइ मखु थें। बल्ल बल्ल प्यन्हु दुखुन्हु सक्वया भल्या नायः थ्यंकः वल। भल्या मालाः बकु फुक्क इनाबिल। अले जिपिं नं अन कुतिइ थकालियाके बेला कयाः तुति तप्यंक न्यासि वया। धात्थें न्हापा 8न्हु मछि बीगु चाःबुइ प्यन्हु हे थ्यंका। जिपिं अन थ्यंबलय् लसं वःपिं वयाच्वने धुंकल। मांजा बर्खिमाः वये ज्यू मखु, छं नं मवः। अन पुलां बन्जाःत व दाजुकिजा इष्टमित्रपिं 8म्ह 10म्ह ति दु। मसला मिसला बिल, कुशल वार्ता यानाः अनं जिपिं वया। बहनी छेँ थ्यंबलय् त्वःप हे तल। जि खनेवं मां ख्वल। मांया व तुयु पर्सि खनेवं जि नं सः हःपनाः मिखा लःलः तयाः ख्वये मास्ति वल। हानं झाकः मकलं छकः स्वया, तर मिखां माःगु वस्तु लुइके मफयाः अःखः ख्वबि जक मुंका हल। अले मांयात भागि याना खन, जि नं ख्वया बिया। जितः भागि याः वःपिं छ व केहेँचा नं ख्वल। गथिं अःखः जुइ यः। थ्यंकः वयाः सकलें लय्तायेगु थासय् अथे सीगु छेँय् ख्वये माःगु। सकसिनं झी भ्वछिसितं बल्ल बल्ल ह्यय्काः लिहां वन। हानं अबुमरिया झी न्ह्याक्व नुगः मछिंसां जि ल्हासं थ्यंया सगं ज्वनाः लसं वये मखंगुलिं सकलें धइथें थःथितिपिन्सं गंक गंक नं स्वःवयां त्वःतल। उकिं आमत मुसि नं लंपाः तया हे तय्के छ्वयेमाल। तर अबुया थें जि मुसि तय्के छ्वयेमाः धकाः ल्हासां नंबु तया हइगु मदु। उकिं मजिमगाःपिन्त नंबुया पलेसा कश्मीरा न्यानाः तयेमाल, तया छ्वया। न्ह्यागुसां नेपाः थ्यंसेंलि नेवाः जुइ हे माल। ग्वन्हचां मरुवं पीबारक धेबा पलाः पुर्जी कयाः हल। जि नीच्वना, नापं छ व केहेँचा नं नीच्वनेत पासा च्वंपिं। थुकी छगू न्हिले मास्ति वइगु खँ छु धाःसा, नीब्यंके धुंकाः तिनि छ थ्यंके हइ धकाः च्वना। नीच्वनेत 79 खुन्हुया थ्यने हल। अथे सिं तिनिम्ह पू च्वनाः नी जुइ मानिम्ह जि नाप द्यने धुंकूबलय् छ नं ला समिने जुल मखु ला? अले जि नाप अपसं बहलाः च्वनाः छ नं शुद्ध जुइगु जुसेंलि मिसात नं नाप ल्हासा छ्वया हयातःसा गुलि ज्यू। सेंतय् थें नाप च्वनाः व्यापार यानाः न्ह्याक्व दःसां दक्व मुंकाः निपाः क्वत हे दइगु मखु ला? छु खः छु खः पुलां पुनीगु बुद्धि। जिं ला बांलाक थुइके मफु। अथे छन्हु धानाः निन्हु धानाः मेगु निलाति वंबलय् अबुया खुला तिल शुद्ध तालां लाःगुलिं पाहां ब्वनीगु जक खुलां मबूसे सकसिनं दुथे दुगुयात ल्वय्क ज्याइत धकाः हाय हाय याक मांया मन लुधंक दकिलां तःजिक पाहां ब्वना भ्वय् यात। भ्वय्‌बलय् ज्याय् च्वंपिं बन्जानीतय् नुगः मछिं ख्वाः खनाः इमिसं छुं मधाःसां जि झसंग वन। अमि भाःतपिं ल्हासाय् च्वनाच्वंगु खुदँ फुइन। उकिं भ्वय् सिधय्‌वं हे हीक छ्वय्‌पिं बन्जात माले धुन। छम्ह ला पुलां नेवाः हे जुल, मेपिं निम्ह जक न्हूपिं क्वःछिना। अज्याःबलय् लाक्क ल्हासां पौ छपु दाकं थ्यंकः वल, उकी च्वयातल, सेंतय् लाय्‌कुलिइ कुनातः वःम्ह स्यार्प ज्यापु बिस्युं वनाः व गोर्खा अदस शरण वल। वकिल कप्तान साहेब नं नेपाल सः च्वयाः व मुद्दा यायेगु धकाः बिचाः यानाः व च्वन तिनि। सिपाइँ व अफिसरत हुल वयाः व गोर्खा अड्डा घेरय् यानाः व तले थाकुचुक थ्यंक नं स्वाहाने छुनाः व थाहां वनाः व स्यार्प स्यापु लुतय् यानाः व यंकल। उकिं सकलें नं ग्यानाः व पाकोरस सकस्यां पसल तित। निन्हु लिपा पाकोर लँसं पसल दुपिं सकल ननी स्याकन धयो, ननी स्याकन धाःगु थानाय् वा धकाः उर्दी न्यंकूसां नेवाःत सुं मवं। सेंत वंपिन्त स्यार्पा ग्यापु सें रैति जुयाः निमितिन गोर्खा अदस बिस्युं वनाच्वंम्ह ज्वनाः व यंगु। सें सरकार व गोर्खा सरकार विरोध छुं जूगु मखु। उकिं पाकोर लँस कोठी थ्वंम्ह पसल बांलाक चाय्‌काः व न्हापा थें च्वं वः धकाः न्यंकाः हल धाल। उकिं आः व ला पसल भतिभति चाय्‌कू दत। अथे नं सकलें नं ग्याक न्हापाया थें बांलाक बन्द व्यापार मजूनि। हानं लिपा छु जुइ गुगु जुइ धाये फुगु मखु। साहुया सम्पत्ति जिमिसं बिचाल याये मफयाः व हिनामिना जुइकाः व च्वनेमाल धाःसा जिमित बांलाइ मखु। उकिं थ्व फुक्क बन्दोबस्त यायेत साहुया छरु मचासे जी मखु। अले जि वया थ्वया मदयाः तसकं हथाय् चाल। उलिमछि सर्वय् अन तिनि। उकिं ब्वा वनाः बन्जात छ्वयेत जोशिके साइड कया हया। न्हापां ला बन्जात थी हे मदु, लिपा जि नं वयेगु धासेंलि तिनि बल्ल वयेगु क्वःछित। तर जय्‌सि क्वथाय् नियं वनाः आः ला लँ हे मचाःनि, वने जी मखुनि, हानं च्यान्हु झिन्हु त्वाः छकः वा धकाः धयाहल। जि गबलय् ल्हासा वनीगु जुइ धकाः बिचाः यानाच्वना तिनि। चिफ साहेब भीम शमशेरया टंगाल दरबारय् देशय् दक्व तइ थें ल्हासा सःपिन्त मुंकल। जि नं वनाः भैं बैठकय् कुति, किरुं, ग्याँचिं, झिखाछि आदि थाय् नेवाः सःपिं थ्वःचा थ्वःचा मुनाः खँ ल्हानाच्वन। सुब्बा सरदारपिं सःस्यूपिं साहु सःपिंके गन गन बाय् च्वनेगु थाय् दु, गन गन नयेगु वस्तु कायेगु दु, गुखें गुखें वंसा सत्तिक थ्यं धइगु इत्यादि खँ न्यनाच्वन। जिं छुं स्यूगु मखु, अमि खँ ल्हाःगु जक न्यनाच्वना। लिपा सकसिनं हानं माल धाःसा सःते धकाः बेला बियाहल। जंगबहादुर महाराजया पालय् थें सुनां सुनां छु छु ग्वाहालि याये फु धकाः मन्यं। उकिं उबलय् तुंसि साहुपिन्सं खुला तक पल्टनयात लइ धाःथें सुनानं भाला काः नं मदुगुलिं तुंसि साहुया मचातय्‌सं थें लुँया कलि नं सुनानं न्ह्याये मखं। उथाय् कम्पुको तोसाखानाय् जक लिमलाःगु मखु, सिलखाना, बारुदखाना, धान गोदाम इत्यादि नं ल्हाःदी मदु। मानव समय पञ्जरां न्याः थें फुक्क थासय् मालसामान जुरे यानाच्वंगु दु दु। जि ला छकः निकः ग्यासे नं वः, खइल वना। तर थःगु न्हय् पुस्तां हिचःतय् हाकाः कमय् यानातःगु सर्वय् जुजुथें जुइक म्वाय्‌सि धकाः नं धाये मफुत। छगू ला अबलय् जितः नेपालय् पिपुंका तयेगु या मदु थें नं च्वन। उकिसनं बन्जात जक वयेत मानय् हे मजूबलय् वये हे माल। लँ चाल धइगु सीवं हे हानं ल्हासा वया, व नं न्हापाया थें कुतिया लँ मखु, कालिम्पोङ जुना। छकः ला लँय् हुलकुल व रेलया घरघर सःया नापं सिटया तिसलं थारक हे न्हू। अथे नं सिलगढी रेलं क्वहां वयेवं नेपाःत पुचः पुचः खंबलय् भचा मन याउँसे च्वन। कालिम्पोङ थ्यंबलय् ला नेपाः हे लिथ्यन धाःसां जिल। अज्याःगु हे पर्व, अज्याःगु हे स्वांमा सिमा, अज्याःगु हे बोली वचन, छम्ह निम्ह ला झी थःथितिपिं नं दुगु जुयाच्वन। अन हे छम्हय्‌सित कोठी बाय् च्वनाः कन्हय् खुन्हु ताःथें बन्दोबस्त यानाः कंस खुन्हु अनं वया। अन नं ननेवाःतय्‌त ट्याङ्गर पुइकेगु चलन दु खनी, बहि पुइकाः निम्ह बन्जातय्‌त ट्याङ्गर पुइकां त्वःतल। लँ कुतिया लँ थें ज्याःगु, गनं पर्वया जंजं वयेगु, गनं पाखं थां क्वहां जुइगु। प्यद्वंगु, जलेला, ध्वमो, स्यासिमा जुकाः खुन्हु दुखुन्हु फारि थ्यन। थन फारि धाःगु न्ह्याइपुगु थाय् मखु, तसकं चिकुगुलिं छुं अन्न मसः, छ्व सल कि अल्छिन जुइ धाइगु थाय्। छ्व ह्वलाः छ्वया घाँय् थें लयाः सलयात वा तातितय्‌त नकीगु। न्ह्यागुसां थ्व फारि ग्याःचिं, झिखाछेँ व ल्हासा आदि लपु लाःगुलिं अन नेवाःत व सें बन्जातय् बकु बिकु थतकुत यायेत मनूत च्वनाच्वंगु दु। छगू निगू ज्यासः पसः नं दु। अंग्रेजी दां घर व तार घर नं दु। अन निभाःति स्वांमा सिमा छुं मदुगु धुइना धाःगु फिबुया बाय् च्वनेमाः। तापाक न्ह्याथाय् स्वःसां मेगु छुं खने दु मखु, च्वापुया च्वापु जक खने दु। अन झारगलि पुलिवं तिनि भचा मिखा याउँसे च्वंक स्वांमा सिमा व वाउँसे च्वंक बुँ खने दइगु, गुगु ल्हासा थ्यंकं दु धायेमाः। थाय् थासय् लँय् च्वय् च्वय् अंग्रेज लडाइँबलय् सेंतय्‌सं दय्‌कातःगु किल्ला नं खने दु। अथे ला मइ, जिमित च्यान्हख्यः तक लँ स्वः व हे वल। तर न्हापा न्हापा थें न्ह्याइपु मजू, सकस्यां ख्वाः चकं मजू। उखे थुखे छगू निगू कुशल बात यानाः जिपिं ल्हासा देय् दुहां वया। धाःथें ला मइ, उथाय् तक ल्हासाय् सुं मनू पित छ्वयाः महनी खनी, दुहां वःपिन्त जक न्ह्याथासं वःसां दुरु कयाच्वंगु दु। हानं गुम्बा गुम्बाय् बरैत, चितुंत चितुंत धइगु भिक्षु अधिकारीत क्वता क्वताय् नं सुयां ल्वापु याये म्हां मयःसा माःमाःगु लडाइँया सामान दुने दुने ज्वरय् नं यानाच्वंगु दु धाल। धात्थें खँ जा, झीसं ल्हासाय् अधिकार कयातःगु स्वः मफाःपिं सुं विदेशी शक्तिं छिमिगु देशय् थ्व गोर्खातय्त छाय् थुलिमछि अधिकार धकाः थन निम्हपिम्ह हारां हारांपिं अफिसरतय्त छ्वना छ्वना तमुकि बियातःगु खनी। अमिसं ल्हासाय् दक्व नेवाःतय्त स्यानाः दक्व धनमाल लुटय् यानाः कायेगु धकाः ग्वसाः ग्वयातःगुलिं झीसं नं थःपिनि दुधनी सिसितइ धकाः न्हापा व्यापारीतय्सं उर्दी ब्यूबलय् सुनानं थःपिनि सर्भेय् गनं सिसितय् मदु धकाः न्यंकाः हःगु जुयाच्वन। थ्व खँ प्यम्ह खुम्ह नेवाःतय् भरय् व्यापार यानाच्वंपिं नेवाःतय् दां त्याये बियाः सेक्रा 18 तक नं ब्याज नयाच्वंपिं सेंतय्सं थवंथः थज्याःपिं सोझापिं नेवाःतय्त गय् स्यानाः सर्भे कायेगु धकाः खँ ल्हाःगु झी हे बन्चा छम्हय्सिनं ताः वं। उकिं हे ग्यानाः जितः अथे पौ च्वया हःगु खनी। न्ह्याःसां जिपिं ल्हासाय् थ्यंसेंलि थन छुं अपाय्चं तःधंगु गडबड मजू, नयाःत्वनाः ग्याः थें चिकु थें व्यापार नं यानाच्वना। छन्हु लाय्कूलय् वकिल साहेबं 10 थकालिपिं मुंकाः लामाजुं द्वंकूगुलिं थ्वंथाय् सुइवा अथे धइगु चाहिँ क्षमा फ्वनेगु याःगुलिं झी नेपाःया जुजुं क्षमादान बियाः मिलय् जूगु तार थ्यन धकाः न्यंका हयादिल। अले छु मानि गोर्खा अड्डाय् धुमधामं भगवानी पुजा भजन इत्यादि जुल। पालाय् नं पाला आजु पुजा यानाः दापा दिपा थानाः लय्ताः भ्वय् न्यायेकल। थथे मेलमिलाप जुसेंलि नेवाःतय् थःथः इष्टमित्रपिं नं लय्तायाः अमिके काये मानिगु नेवाःतय्गु दां जक बियाहःगु मखु, न्हापा थें माःगु तक ग्वाहालि यायेगु, बांलाक ज्या या धकाः भलसा नं बियाहल। उगु हे बखतय् तँय्, च्वाम्ह, पाकपा, पाकपा धइगु छेंगू नं यक्व हत्ति जुयाः अंग्रेजी कम्पनी थिकेजुजुं वःगु उथाय् कारों काजीत काजी दर्जां क्वकयाः झ्यासा दर्जाय् तयाः जागिरदारतय्सं खेप व्यापार याये मदु धकाः नं उर्दी बिल। उकिं उथाय् क्वता क्वताय् इष्टमित्र दुपिं नेवाःतय् नामं आपाः हे खेप चले जुल। झी नं वने यक्व हे व्यापार जुल धायेमाल। चप्पा नयेत लिमलाः, उकिं मेगु छुं खँ बिचाः याये हे मलाः। थ्व हे व्यापारया हुलकुलय् गुम्हम्ह पत्ला लामाया म्ह स्वथनातःगु ल्वय्गु चिभाःया ज्वारा तिसा खुयामीम्ह चितुंयात वेश्या मिसा छम्ह नाप ज्वनाः यंकाः किलय् याःबलय् वं लांलां न्ह्यवंनिसें आपालं ज्वारात खुयाः नेवाः साहुतय्त व सें बन्जातय्त नं मियागु दु धकाः प्वःगुलिं उथाय् ज्वारात धाल धायेवं सुनानं थी मछालाः बजारय् ज्वारातया भाः हे मदयाच्वंगु दु। अज्याःबलय् गनं गनं छज्वः हिराया टप मी हल। स्वये लुतनापुसे मिच्याक्क थी। आँट यानाः व 200 पाय्ति दां वंगु टप 110 तका पाय् दामं न्याना। छन्हु जि सुंसां मरुबलय् बनि क्वथाय् च्वनाः व टप पुत्तु पुइकाः आइग्लास तयाः स्वयाच्वना। न्वदुब्व त्वालम्ह च्याम्ह कुसेयात बांलाःगु टप छज्वः धयाच्वंगु थ्व टप वं खन धाःसा 200 तका पाय् धाःसां पुली। अबलय् मनू छम्ह स्वानय् थाहां वःगुलिं काचाक्क व टप गमय् दी जक दिकाः न्ह्यःनेसं प्यम्ह ध्वलम्हया म्ह्याय् वास्यां न्हिलाः स्वतलय् छु स्वथनादीगु स्वये। जिं छुं मखु धइगुलिं जिं क्यनी मखुत धइथें खइ छुं मखु, जिं ज्वाल्ल थिक खनागु ला छकः ला क्यनादिसँ स्वये धइकथं जिगु मुलय् स्वयाः गमय् ल्हाः स्वयाः टप बट्टा काये लाकल। जि म्हमहि हे गथे स्वनाः छन्त बाह्रा तयाः 4 ला 5 ला लिपा छगः वःखुन्हु बहनी नं न्हापा थें हे छ खाताय् क्वय् तुं द्यनेत्यंगुलिं जिं तीजक छंगु ल्हाः ज्वनाः साला कइबलय् वये थें मवये थें यानाः जिगु म्हय् थीक खाताय् फ्यतुक वःगु लुमंसिल। अले जि भचा लिचिलाच्वना। वं बट्टा चाय्काः धाल, गुलि वंगु टप थ्व स्वता? वयात जिं छकः स्वया, वया मिखा व हे टपय् जक। सु हे व टपं स्वयाः थः ल्वःगु बांलाःगु खनाच्वं थें। अय्नं जिं धया, थ्व टप मीगु मखु, च्याम्ह कुसे छम्हयात ब्यु धकाः छम्ह सें व्यापारीं बिया थकूगु। वं व खँ यक्व धाःगु थें यानाः धाल, अथे धयादीम्ह त स्वता, थ्व टप छज्वः जितः बियादिसँ, बरु गुलिमाः माक्व कयादिसँ। जिं धया, 200 दर्जी ब्यूसां बी मज्यू भमुला, कर्पिनिगु वस्तु। वं भचा ख्वाः च्याकाः बेक्वः मिखां स्वत। नेवाःत धइपिं थथे हे का, सितिं काये धइगु मखु, माक्व कयादिसँ रे, थ्व टप छज्वः जितः ययाः मखु ला व? उखुन्हु वं झीगु बाकीगु दां बीत ज्वनाः वःगु दु थें मिखा फुति याना थें याकःपालं छक्कले दय्क सें नोट पिकयाः का, माक्व कयादिसँ, 100 दर्जी दु धकाः न्ह्यःने तयाबिल। जिं लिसः बीत बिचाः यानाच्वना तिनि, वं स्वये मगाः धाल धइथें हाकनं लिसा काल, का मगाःसा मेगु 10 दर्जी दां। च्यान्हु 10 त्वाः छिगु मेगु दां नापं हयाबी, जिल ला? जिगु 5500 कम्पनी लवः नयेगु आशा पुं दाल। अय्नं जिउसा ह्यय्काः काये धकाः मेगु आम्हेसिबय् बांलाःगु छज्वः टप हइगु दनि, व का रे भमुला धइया मानय् हे जूगु हे मखु। छ्यं संकाः च्वना हाकनं जिं ह्यय्का, स्व भमुला, आम्हय् कायेगु जूसां न्ह्यःने टप मखन धायेवं छपु नं गुलि धाइ गुलि धाइ, उकिं थौं च्वछिनि त्वःता थकि, कन्हय् मू क्वःछिना तये। का का, भ्याबुत धइपिं न्ह्याक्व दःसां मगाःपिं अगस्तित, मेगु 20 दर्जी दां हयाबी, हालाच्वने मते धकाः बट्टा याकःपालय् तयाः जिं मेगु छुं लिसः बी हे मलाकं सरासर वन। जि अथे आतां स्वयाच्वना, न छुं धाये फु, न लाकः वने फु। अथे ला थन याकपालय् थ्यंक वालाः लाका काःसां छुं ल्याः दुगु मखु, लाःसा वं नं अथे हे लाका बी धकाः मतिइ तःगु ला छु छु। छाय्धाःसा स्वानय् क्वहां वनेत छकः लिफः स्वयाः दिसा नै झिं दां धकाः मुसुक्क न्हिलाः लुका बित। अले जितः तिक्क मन, जि निपाः क्वहां वयाः स्यंगु दय्कः वनेबलय् निम्ह स्वम्ह मिसातय्सं मछाः मिखां स्वःगु व जि अम्पाखे मिखा मवइगुलिं इमिसं भचा आशां ज्याः थें यानाः गपाय्चं तिन्हूगु व धइथें यानावंगु। खन उथाय् तक जाः जि अमित वास्ता तयेमाःगु अवस्था नं मखुनि। छन्त जिं न्हापा ल्हासा वये न्ह्यः थें खनाच्वनागु तिनि, तर अमिसं स्वये न्हापा न्हापा छ थःछेँय् चाःहिलाच्वंबलय् 4 ला 5 ला दुने जात्रा जित्राय् वा दय्के दीकेबलय् जिं गिजय् यानाः स्वः थें स्वइ धकाः च्वंगु जुइ। उथाय् ला जि ल्याय्म्हचा तिनि, यां थ्यां मछिनि। उकिसं नं थौंकन्हय्‌पिं मचातय् थें आखः ब्वनीगुलिइ अथवा मेगु छुं ज्याया खँय् मन छ्वयेमाःगु मखुलिं जिगु मन भचा मिसातय्‌पाखे हे जक ब्वानाच्वंगु बखत तिनि। न्ह्यागु थजु वं जितः भचा मछिंका थकल। जीवनय् लँ मेगु नं दु धइगु क्यना थकल। अले जिगु मनय् अन हे न्ह्यागु खँ लुयावल। धात्थें वं जितः अथे झिं दां धकाः छाय् न्हिलाः स्वयावंगु? न्हापा ला अथे गबलें मधाः। लाःसा वया जिज्या हे यल ला? जि नं व टप लाकः वनेमाःगु थें धात्थें खँ सीके दइगु। खन सकलें धइथें नेवाःतय्सं थन कलाः तयातःगु दु, गुलिस्यां सीक, गुलिस्यां मसीक पाःगु थुलि जक। तर म्हइ जि मिजं जुयाः नं मिजंत धइपिं भम्बः थें धकाः धयातःगु दयाः नं 5 दँ तक जिं लँय् कय्ता चिनाच्वना। छाय्धाःसा जि न्हिं न्हिं छ लुमं, छं चाचाछि बाय् माल धायेवं ख्वाः ज्याइगु लुमं, हानं सिंहसाथ बाःया बाखं नं लुमं। थ्व ल्हासा देशय् लसिंत यक्व दु धाःगु। उकिं व 5 दँ ला जिं थन दक्व मिसात धात्थें लसिंचा लसिंचा थें भाःपाः च्वना खनाच्वना। खन छम्ह निम्ह नेवाःतय्त थनया मिसातय्सं दुःख नं ब्यूगु जिं खना। हानं हिन्दुस्तानय् ग्वाःपसः तयाच्वनीपिं मिस्त दु धाःथें थन नं मोजा पन्जा थाना बीपिं मिस्त मदुगु मखु। तर संसारय् अःखः न्ह्यःखः दुगु संसारय् मबीपिं जक मखु, द्यः थें द्यः थें भिंपिं मिस्त नं थन यक्व यक्व दुगु जुयाच्वन। दय्कागु मखु म्हइ, झी हे पालाय् छम्ह पासायात मिसा तल धकाः सीकाः साहुं पितिना हःबलय् वइ कलातं कतुनाः माःगु तक छेँ ज्या यानाः नं उखें थुखें मालताल कयाः हयाः व्यापार यानाः तुतिं चुइकां त्वःतल। लिपा जूबलय् व पासाया कलाकतां हयातःगु मालताल न्ह्यागु क्वथाय् नं बाना जुयावन। अथे हे छम्ह मेम्ह नेवाःया साहुं क्यनाः क्वथाय् चाय्के मफयाच्वंबलय् वइ कलातं साहु साहु धाःथाय् वनाः बिन्ति भाः ब्यनाः थ्वम्ह पसः तयाः 2 दँ 3 दँया भित्रय् साहु फुक्क पुलाः नं थःगु नं क्वथा चाय्काः त्वःतल। थुकथं यक्व हे समिनीतय्सं नेवाःतय्त कतुनाः कःघानाः तुतिं चुइकातःगु दु। तर अज्याःपिं मिस्तय्त झी नेवाःतय्सं बांलाक थः नालाः बिचाः याना मतः। लाः लाः थें वात्यः फत्यः यानाः लँय् लुगु लँय्सं तन धइथें नेपाः वये तय्काः वांछ्वया थकयु। न छुं नयेत्वनेगु बन्दोबस्त याना थकेमाः, न थाय् बाय् हे। छुं ज्या छम्ह निम्ह मिस्त नेपाः हे वःसां नेपालय् न्ह्यथुपिन्सं व जहानपिन्सं लाः लाः थें याइगु। अले गुलिं लिहां वइगु, गुलिं नयेत्वने च्वनेगु पह मिलय् मजुयाः अथें सिनावनीगु। उकिं मेपिं समिनीतय्सं नेवाःतय् कलाःपिन्त भचा क्वह्यं मिखां स्वयाः हेला याइगु। खन नेवाः भाःतपिं नेपाः क्वहां वयेवं गुलि गुलिसिनं जक हानं पसः चले यानाच्वने फइ। आपाःसिनं ला हानं सँय् भार काये मालीगु व गुलिं गुलिं आनि आनि भिक्षुणी जुयाः छ्वइगु। थथे जुयाः नं अमिसं नेवाः भाःत काये धुंकूगुलिं थःपिन्त भ्याय् बुक किमि, अय् धइगु नेवाःतय् कलाः धकाः फुइँ याना जुइतिनि, थ्व धकाः गजब। छन्हु मां म्वःल्वः मेगु मालताल भचा नं कयाः यंकल। वं थ्व नं धाल, स्वचा ला हे उलिमछि दां वंगु टप नं बिया हये ला? जिं धया, स्व निला, स्व निला धाःगु साहु नि। स्व साहु नि, जिं क्यनागु नं मखु, यानाः हे भमुलां खंकाः बी मखु, बी मखु धाय्क लाका हःगु। व नं 120गू दर्जी दामं। छ्वपुं मानय् हे मजूनि, जितः गुलि थ्याइगु मस्यू। अय्नं का धया व वन। जिं ज्यूसा लित बीके हति निला धया छ्वया। गन लित हइ धकाः च्यान्हु अथें वन। छन्हु जि ग्याःमुखं छकः चाःहिलाः लिहां वइबलय् धिगु छुमि लँय् लाक मिसा छम्हय्सिया च्वफानाच्वंगु लिखतं खना। लं जँ तुति थ्यंक फात पिकातःगु। जि वयां च्वना। न्ह्यःने थ्यंकाः दनावलं ला व हे भमुला। जि खनेवं ख्वाः ह्याउँसे च्वंक च्याकाः न्यताः गाः वंक न्हिल थें जक यानाः वन। बांलाक नतुया मवं। जि क्वथाय् लिहां वइम्ह नेपाः थ्यनाच्वंगु। छ छकः उसाँय् मदु, लाय्काः कःसि वासः चिकनं पुयाच्वंगु। म्वः म्वः धाय्क नं केहेँचां जरले चिकं पानाच्वंगु। जिं लिउने स्वयाच्वना। जि खनेवं केहेँचा मेगु हे त्वःचिनाः दुने वन। जि अन लिउनेसं दुगु छं मखं। जिं नं ननी मवासे ति जक केहेँचां थें च्वंक बुका बी धकाः जन्ते थि जक थिया, मस्यू जिं थियागु छु पात थें छं लिफः स्वत। जि खनेवं ख्वाः ह्याउँसे च्वंकाः न्यताः गाः वंकाः मयः जिबा, मामं छु धाइ धकाः क्वछुत। केहेँचा ला वल ला धकाः ठ्याक्क स्वयां का जि ला थः क्वथाय् लुखा क्वय् धकाः थ्यनाच्वंगु। धात्थें म्हइ जि खुन्हु चच्छि न्ह्यः म्वः, छ छकः छकः व छकः छकः जक लुमनाच्वन च्वन। व न्हापां जिं खनाबलय् 12 दँ 13 दँ जक दुम्ह मचा। झीथाय् जूसा उबलय् 9 दँ 10 दँ दय्क नं तःपालं फिकातःपिं मिसा मचा थें मांम्ह नाप वइ भम्मु भम्मु धाये। न्हिलाः मांम्ह नाप प्यप्यः पुंकः वनी। व छथें च्वं धकाः उबलय् जिं मस्यू, तर आः व खँ लुमंकाः स्वयेबलय् झी निम्ह नाप नापं म्हितः जुइबलय् छ गय् च्वं व नं अथे हे च्वं। तुयुचा ख्वाः, मिखा बालाबालाचि, हिसिचा दु। वइ बौ व दसि जक दुबलय् मदुगु हं, व नं सेंतय्‌सं स्यानाछ्वःगु। उथाय् ल्हासा व अंग्रेज लडाइँइ सी जक धःगु। व तिब्बतय् चीनया अधिराजत्व दुगुलिं चीन सरकारं अंग्रेजतय्‌गु लडाइँया खर्च फुक्क पुलाः अंग्रेजतय्‌त ल्हासां लित छ्वःगु ल्वःमंकाः चिनियाँतय्‌गु छुं हे अधिकार मदु थें यानाब्यूगुलिं चीनं तं वय्‌काः चिनी सेना ल्हासाय् छ्वयाहल। पतला लामा अंग्रेज लडाइँबलय् चीनय् बिस्युं वं थें भारतय् बिस्युं वन। लिपा चीनय् ल्वापख्याप विद्रोह जूगुलिं पल्टनयात नसा व तलब नं मथ्यंसेंलि अम्बान सहित अपिं सकलें बिसि वन। बिस्युं वने मलाःपिं चिनियाँ सिपाइँत व चिनियाँ व्यापारीतय्‌त नं सेंतय्‌सं मालाः मालाः स्यात। उकी मध्ये झी क्वथा नाप न्हापांनिसें व्यापार सम्बन्ध दुम्ह चिनियाँ व्यापारी ताङ स्येन सं छम्ह नं लात। वइ कलाः पेमा ढोल्मा समिनी जुयाः नं नेवाःतय्‌थाय् लानाच्वंगुलिं जक ल्यंगु हं। मखुसा ला वइत नं मेमेपिं चिनियाँतय् कलाःपिन्त थें सेंतय्‌सं कःफायाः स्याइगु हं। न्यने हे म्ह पीसे वइगु खँ। मेपिं झी गोर्खा अड्डाय् शरण वःपिं चिनियाँतय्‌त जक झी कप्तान साहेबं शरण कयाः क्वथा क्वथातय्‌थाय् व चिनियाँतय्‌थाय् नं वनाः निखलकं लय्‌ताकाः खँ खिंलानाः सिपाइँत पासा बियाः हिन्दुस्तान थ्यंक तय्‌के छ्वत। थ्व गुण निखलस्यां लुमंनिकने लिपा लिपा तकं कप्तान साहेबया नां काःनि। अनंलि पतला लामा भारतं लिथ्यंसेंलि चिनी सम्राटया आज्ञा धकाः बियातःगु पतला लामाया धर्मगुरु पदवी नाप भगवान बुद्धया आज्ञा धकाः हीकाः 13 म्हम्ह पतला लामां थःगु प्रशस्ति चले यात। अनंनिसें चिनियाँत जक मदुगु मखु कि, तातुं ह्वय्‌चु व लुँदुगु भिं भिंगु क्वय्‌चिनि, याँथि व झुइया धुं धुं अंगू, कयः इत्यादि चिनियाँ माल व रिन्जी ध्वर्जे, दुतां, दुने आदि च्यानाः च्वयेगु लं ल्हासाय् दुहां मवल। मेमेगु माल धाल नेपालं वइ थें चिनियाँ मासुचि, च्यारी आदि चिनियाँ माल नं कलकत्तां जक हइगु जुल धाल। उकिं 8 दँ 10 दँ ति न्हापा न्हापा थें केसरी, तंपाः, धुँया क्वँय्, धुँया छ्यंगू, न्वबु व मेमेगु मचुयाच्वंगु मालताल नं सुचुक ज्वनाः वनीपिं न्याना यंकीपिं चिनियाँत मदुगुलिं क्वथाय् थ्वपु माल आपाः ल्यनाच्वनीगु जुल हं। लिपा लिपा तिनि हानं छम्ह निम्ह चिनियाँत खनेदयाः मरि पसः, वासः पसः, होटल पसः इत्यादि चिनियाँ बाना दुगु पसः व सँ खाकेगु ज्यासः नं चाःगु जुयाच्वन। न्ह्यागुसां व बिरिमिसां भाःत मसां इमि क्वताः छम्ह थःथिति दुगुलिं नेवाः साहुत व छपुं छपुंत नं बःकयाः व्यापार यानाच्वन। म्ह्याय्‌यात नं स्यनेकने यायां थपाय् धकाः यात। लिपा जि हानं थन थ्यंबलय् ला व मचा मेमे जुयाच्वंगु। छ स्वःसा स्वये हे म्वाः, लाउँ जक मखु, पहःचः नाप छुं मपाः। पाःगु छुं दःसा वसः छता जक, धात्थें वइत नं छन्त थें कैंची मार्का पथे सिकूसा छ छला धाये म्वाल। जिमि मामा स्वयाः खनाः जातकं त्वय्‌काः ह्वंका थकूम्ह, मचाबलय् हे नापं पां देखा कयातइम्ह। अबलय् मचा हे जुयाः जक खः, ह्वंकी धइगु, पां देखा काये धइगु ला धात्थें जीवनय् न्ह्याइपुगु हे खँ खः। कलाः भाःत गुकथं ह्वनेमाः, थःथवय् गुकथं हनाबना बिचाःसुचाः यायेमाः जक स्यनेकनेगु मखु, निम्हतिपू हे माया मतिनां नं गुकथं यायेमाः, व नं छगू छगू दतले स्यनेकने याइगु। व सकतां खँ छं नं लुमंनि जुइ। ल्वःमंसा लिपा धलं दंबलय् बाखं बाखनय् व देखाय् ल्यू च्वं वनाबलय् न्यना वइगु लुमं ला? उकिं छ नाप नं जि अथे हे ह्वनाच्वनागु, छं नं जितः उलि हे ग्यंक सकतां सकतां यानाच्वंगु। तर विधाताया विधान हे अःखःगु धाये ला, झीसं थःपिन्त ल्वःकथं जीवन न्ह्याके मसःगु मस्यू। अबुइत क्वथा छ्वया हयेत जि ल्हासा वयाः छु झीगु धाये छं यइ ला मयइ ला मस्यू, अथे नं जिं धाये झीगु न्ह्याइपुगु जीवनय् कुमिचा दाल। जि ख्वख्वं वयाः छं नं जिगु लिसः पौ मथ्यंतले केहेँपु नाप ख्वबि मत ब्यूगु जुल। थन तक ला छुं मखुनि, छंगु मन मुक्तं जिगु हे पाखे क्वछुलाच्वन तिनि। जि नेपालय् दुबलय् थें। जितः लँय् छुं मजुइमा, यानागु ज्या साफल्य जुइमा धकाः हे मनय् जुइ मखु ला? तर थथे मत ब्यूवं लिपा जूबलय् सुथय् सुथय् न्हापनं न्हापनं न्ह्यलं चाइगुलिं गबलें स्यंगुइ, गबलें जनबहालय् व गबलें गबलें गुह्येश्वरी थ्यंक नं वने थें। अन छकः निकः पासापिनि भाःतपिं ध्वदुक नापलां पासापिनि मछाला पुरुब्यूबलय् थः नुगः मछिंकाः लिहां वये माःगुलिं मेमेपिं देय्‌के वइपिं विधवा मिस्त वा थःथें भाःत सनसिला लानाच्वंपिं मिस्त नाप स्वयम्भू, अजिमाद्यः, जनबहाद्यः, मुचिबहाद्यः नं पालंपाः उलाछ्वत खनी। धात्थें खँ छु धाःसा उथाय् थ्यंबलय् छ छम्ह एक नम्बरम्ह द्यः उइँचा जुइ धुंकल। खँ नं आधार मदय्‌कं छुं वस्तु नं ल्यनाच्वनी मखु। छन्त उथाय् आधार नं छंगु हे धापू अनुसार जि हे जक तिनि। उकिं जिं छकः सिलु वने ला धकाः खँ छुनाबलय् छं धानं धाःगु खः। जि ला छ मदय्‌कं च्वने मफु, जितः नं ब्वना यंकि। अले जिं न्हिलाः निम्हतिपू सिलु वनाः सिलु मिं थें जूसा छु याये धयाबलय् छं क्वछुनाः मिखाय् ख्वबि लःलः धाय्‌काः अय्‌सा छ नं वने मते धकाः धाःगु आः नं जि लुमंनि। उकिं थौं तक नं जि सिलु वने मनंकाच्वना। अज्याःम्ह जितः ज्याखँय् धाये ला धनया लोभं थन घ्वाना हःबलय् छन्त आधार नं ला मन्त। धात्थें मचा छम्ह जक दुगु जूसां वइत हे जिथें भाःपाः वइत न्वाकाः व नाप हे म्हिताः मन तयाच्वनीगु जुइ। लिपा जि नेपाः वइबलय् नं छं अथे हे जितः झ्यात तयाः तापाकूगु मखु। व जिगु साली थें ज्याःम्ह मचाया न्ह्यःने धात्थेंम्ह जि न्ह्यःने खः ला, व लामा ख्वाःवंनिसें म्हुतुं दाना वयाः नं ल्हासा जुकाः जिं बांलाक स्यू। तर उथाय् थ्यंबलय् ला छ क्यान्छी लामाया बाखं न्यनाः अनेक जप तप ध्यान याइम्ह जुयाच्वने धुंकल। खला, व लामा खामंनिसें म्ह दनाः वयाः नं ल्हासा जुकाः हे वःम्ह खः। अथे नं थन अज्याःपिं लामात पुचः पुचः दुगुलिं अबलय् जिमिसं वास्ता मतया। लिपा सिल, व लामा धम्मासाहुया छेँय् च्वनाः बन्धु धर्म कंगु व अनं थाय् मगानाः मञ्जुश्री पर्वतथानय् व यलय् नागबलय् नं वनाः बाखं कने धाल। अले न्हापा न्हापा नेपालय् न्यनेमखंनि कथंया बाखं कंगुलिं धर्मय् श्रद्धा दुपिं बुद्ध मार्गीत आपाःसिनं बाखं न्यन, बन्धु धर्म यात। उकी आपाः मिसात हे धाल मखु ला? स्व मै, छं तं चाये मते, नुगलय् नं स्याके मते छं। जिं बांलाक हे चाः। अबलय् छं न्हिं न्हिं छेँज्या फुक्क न्हापा न्हापा थें यानाः नं जितः नकाः त्वंकाः बिचाः सिचाः यानाः नं हानं जि नाप छपाः लासाय् द्यनाः नं छंगु मन मेखे बाखे। अथे धकाः छंगु म्हया पवित्रतापाखे शंका यानागु मखु। छं धरोधर्म थें धाः मै, छंगु मनय् उलिमछि जप याये मानि, उगु पति ध्यान याये मखंनि गुबलय् यायेगु, हानं थ्व गनया मेगु तन्ता वःगु, मखु ला? खन गुलि याउँक माजु छम्हय्सित बिचाः यानाः ल्यंगु ई फुक्क थः यःयःथि जप, तप, धर्म कर्म यानाच्वना दुगुलिं मिजं छम्ह ब्याहा च्वनेमाःगु छखें ला अप्वः हे तन्ता खः। उकिं जुइ मै, दँ तक हानं नापं च्वनाः नं झी मचात छम्ह हे मदुगु। धात्थें मै, छं उगु पतिकय् नं जि सिलुवनी धइबलय् थें गं जक गंगु जूसां जिं ल्हासा मवइगु ला छु छु। हानं उथाय् जि ल्हासा मवयां जि हे छुं जुइगु, सर्वय् फुक्क फुनाः तानाहा जुइ मालीगु नं ला मखु। बन्जाःतय्त छिमिसं स्वयाः याना वा धकाः धयाहःसां भिंपिं बन्जाःत अमिसं फक्व बचय् याना हये हइगु। हानं झी नेपालय् नं पुलांगु छेँ बुँ द हे दु, अबुं क्वतः ज्वनाः वःगु उलिमछि लुँ व तिसा द हे दु। हानं छुं भचासां जिं नं ज्वनाः वइगु दु। व हे व्यापार धकाः जि ब्वां जुइमाःगु मखु, समय छ्वयेत चिकिचाधंगु छगू ज्या नेपालय् हे याःसां ज्यू। हानं व हे माःसां दँबदँ जक च्वनाः लिहां वये ज्यूगु। तर छंगु व दुमग्यःगु छ्वासुगु व्यवहारं यानाः जितः लिकुंके मफुत। हानं लँय् वइबलय् नं न्हापा ल्हासा वइबलय् थें जितः ख्वबिं लमपं। ल्हासा थ्यंकाः नं न्हापाया थें लुमन्तिं कथुप्वाः त्यू म्वः। वइकथं व्यापारय् ल्हाः तया छ्वइगु छ्वयां जुल, थौं तक उकी हे प्यपुना च्वनातिनि धायेमाल। उथाय् नेपालय् चन्द्र शमशेर महाराज मन्त। थन वकिल अड्डाय् शोक मानय्त, तर सैंतय् धाःसा अमित दुःख ब्यूम्ह मन्त धइथें लय्ताः वः। उकिं झी नेवाःतय्त भचा हेपय् याना हःगु व यकार सालंनिसें पुले म्वालाच्वंगु थें अथे जग्गा भचा सैंतय् सरह पुइकेगु धकाः तिया हःगुलिं झीगु माल नं सैं व्यापारीतय् नामय् चले यायेमाल। छाय्धाःसा वकिल साहेबं पुलांगु अहदया मथ्यंगु थें पुले मज्यूगु धाइगु। अमिसं धाःसा मकासें मत्वःतूगु जूबलय् व्यापार हे दिके मालीगु जूगुलिं च्यादी आरी माल कालिम्पोंनिसें थेवातय् नामय् चले जुयावल। ल्हासां वनीगु कस्तु च्वांमोतय् आरी नं अमिगु हे नामं क्वहां वन। उथाय् झीगु च्याङ्गी बकु यक्व थ्यंकः वयाच्वंगु ढोलमां खनाः न्यय् बगुति च्या क्वःछिनाः झीगु न्हापायागु दां फुक्क धइथें बियावन। व हे तःपिगु मगाःगु व मेगु लिपा यंकूगु पति भचा बाकी। थथे नेपाल ल्हासा लडाइँ मजुइगु जुयाः व तसकं लय्ताल। स्वता, थथे गोर्खा सरकार व देवासुंया धइगु सैं सरकार मेलमिलाप जूगुलिं हानं झी याउँक व्यापार याये दत। न्हापाया थें निगाः तयादीमाः। मेगु दां हिसि ल्हाम्हय्त याकनं हे बिके हे। जिं मथुयाः हानं न्यना सीका, भमुला यानाः हिसि ल्हाम्ह जुयाच्वन। जि ग्वन्हु तक भमुला वइ, वल धायेवं वयात हिसि ल्हाम्ह ला धकाः हाय्के धकाः मतिइ तयाच्वना, व वःगु मखु। छकः निकः व नांया अर्थ बिचाः यायेबलय् छ लुमनाः झसुकाः नं वइगु। खन धात्थें छंके ज्ञान द हे दुगु जूसां जितः अथेबलं नुगलय् स्याकी मखु। मदुतले मदु, न्ह्यःने दसेंलि न्हापा गथे अथे हे यानाः थः नाला ब्यूगु जूसा छुं खँ हे मदुगु। जीवन न्हापा थें अझ न्हापाया सिबें नं चाकुक सललल न्ह्याइगु। छं उकी अःखः याःबलय् लुमं लुमं झन हे नुगः हिसि हिसि च्वना वइगु। छन्हु अथे हे नुगलय् ध्वबुजि वाय्काः जि अथें च्वनाच्वना। न्याःन्हि वःपिं सुं मदु, बन्जाःत नं सकलें कुने पसलय्। अज्याःथाय् भमुला तुक्क थ्यंकः वल। वइकथं वं म्हिगः मामा हुँ धाःगु धकाः याकःपलं दांप्वः पिकयाः फ्यनाबिल। थ्व मांया ल्याखय् मगाःनिगु, थ्व जक तःपियागु मगाःनिगु पति, मेगु च्यादीगु जक निन्हु पिन्हु लं च्वनादी माली धकाः मामां धाल। जिं वया ख्वाः स्वयाः व मुसुक न्हिलाः क्वछुत। न्हापा न्हापा व अथे गुबलें क्वः मछ्वः। व जक मखु, मेमेपिं समिनीत नं वया सिबय् ल्यासे ल्यासेपिं पमुइ थें च्वंक निता च्वका ह्याउँपिं नं जिं खना। अपिं नं अथे छम्ह हे क्वः मछ्वः। अझ अमित नेवाःतय्सं ल्हाः ज्वनाः सालाः नापं फय् धुंकाः छ लिहां वने म्वाःल नि, थन हे च्वँ धकाः धातले नं, अँ, जिपिं गरिबतय्त साहुपिन्सं पत्याः याइ ला धकाः न्हिलाच्वनीगु जिं खं। जिं स्वयाच्वना, वया ख्वाः, लावं, म्हबां फुक्क पुक। धात्थें खँ जामय् व स्वयाच्वना मखु, छ स्वयाच्वना। म्वःल्हुयाः जनिखं जक जँय् हिनाः कःसिइ सँ पानाच्वंम्ह छ। अले जि व दां थी ग्याः थें च्वन। जिगु 10 पाय् दांया 20 पाय्‌गु जुयाः व दां खनाः जुलय् झ्यलाः यानाः पुइकागु दां थें च्वन। अले जिं व दां थी हे मथीसे मेगु माल तालीगु मगाःगु पति दां जक मुना कयाः वयात धया, भमुला, व दां म्वःल, लित यंकि। वं पुलुक छकः जितः स्वत, अले स्वये नुगः स्याःपहलं छ्यं भचा म्वय् दय्काः क्वछुनाः भचा छाक्क दांप्वः घ्वात। स्वता, भाय्‌बुत धइपिं ल्हासा वइगु ध्यबा कमय् यायेत जक, ध्यबा भचा दयेवं मेगु छुं हे म्वाःपिं, थःछेँ कलाःयात ला वांछ्वयाः ख्वय्का वये फुसा थन सुया मनय् छु दु, व खँय् गन च्युताः तयाच्वनी। जि थ्व टब छ्वजः ल्वःवनाः काये धयां, व नं ध्यबा पुलाः न्यानाः काये धयां, ध्यबा अप्वः कायेत गुलि झेल्याखँ ल्हानाच्वंगु। छ्वपुं नं छु धाइ छु धाइ, च्याम्हकू स्यःयात बीमाःगु छु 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 छु। आः न्ह्यागुसां कयादिसँ धाइ, जिं बी धायेत्यंगु 20गू द्वःछि दां। जि छु धाये छु धाये जुल। खँ खःगु हे, जिं अप्वः मू कायेत खँ दय्‌कागु, हानं छ लुमंगुलिं हे वयात काचाक्क थः नाले मफु। उकिं पलख सुंक च्वनाः धया, म्वाः ला हिसि ल्हाःम्ह, आम 20गू द्वःछि दां छन्त नुगलय् स्याकूगु द्वपं जुल। तर वं दां मथ्यू। चोकसी कुनय् दिकातःगु ल्हातं मिखा छकः पियाः जितः स्वत। हानं मिखा लःलः धाय्‌कल, स्वतालं जिगु नां गथे सिल? जिं धयाबिया, जि दकलय् यःगु जुया। खँ दय्‌केत ला भ्याय्‌भूत धायेमाः ला? छु याइ जिगु नां छितः? यःम्ह ला धात्थें खँ खःगु हे खः, जि यःम्ह नेपालय् हे। वय्‌कःया मन वंगु नं व हे यःम्ह थें च्वना। उकिं वं छिकपिं नेपालय् च्वंम्ह साहुनी गथे च्वं धकाः न्यंबलय् जिं छथें हे च्वं धकाः लिसः बिया। तर व पत्याः मजू, ति जक दनाः वने त्यन। जिं व दांप्वः तिनाः, ना, यंके ल्हाःम्ह ला धकाः धयां व टब ज्वाल्क थिक लिचिलाः दां मकाः। अले जिं देपा ल्हातं वइगु जव ल्हाः साला कयाः याकबलय् व दां सुचुका बिया। जिगु पतिंलय् बाह्रा पिकाः खुनिया च्वसिनं किना वः थें च्वन। अले वं जितः तुंक स्वत, स्वता। जिं नं न्हिला, हिसिला, व क्वछुत, 10 दां, 10 10 दां, 10 10 दां। वइगु छ्यं जिगु नुगः पाये। वइगु चिकं तिला मतःगु रेशम थें नाइसे च्वंगु सँ व साबुनया नु जिं सिल। वइ नकतिनि म्वःल्हुया वः, उकिं व म्हि खुन्हु मवःगु। यःम्हि, जिं बांलाक हे स्यू, छं न्ह्याक्व हे जितः पंगलः थें भाःपाः वास्ता मयासें च्वंसां थ्व खँ ब्वनाः छं अबलय् जि कलाः तल धकाः न्हापालाक न्यंबलय् थें आः नं म्ह चिक्क मिने तिनि जुइ। नुगः भाराभारा सने तिनि जुइ, मखु ला? छु याये म्हि, अबलय् जि नेपाः वइबलय् छकः जिं छंगु माया मतिना भचा छ्वासु थें च्वंगु खँ न्ह्यथना छं धाःगु दु। संसारय् न्ह्यागुं हिला हिला वनीगु संसारय् छुं हे स्थिर जुयाच्वनीगु मखुसा हानं मनूतय् मन जक गय् न्ह्याबलें अथें जुयाच्वनी। खः, मन चञ्चल व यःयःथाय् ब्वाँय् जुइ। तर अज्याःगु मनयात नं विवेक विचारं चिनाः खःगु भिंगु लँय् छ्वयेमाः धइगु खँ बिचाः यानाः न्याता तक व मन छन्थाय् जक छ्वयाहयाच्वनागु। तर छं जि न्ह्यःने थ्यनाः नं जिगु खँय् नाकं ध्यान मतः, ख्याः थें जक यानाः थ्व म्ह छम्ह मुक्तं छंगु हे ला खः नि धकाः जितः हेकेत स्वत, म्हुतुप्वाः तिकेत स्वत। आः छं धाइ, थः याउँक मेम्ह कलाः तयाच्वनाः नं जितः जक थथे धाल, अथे धाल। खः, जिं कलाः तयाः छन्त अन्याय याना, तर जानाजान छ मययाः छन्त दुःख बी धकाः मखु। जिगु अवस्था छकः नं बिचाः याः ला म्हि छं? न्हापाया खुसिइ ल्हासा वइबलय् जि अझ 8 दँ 10 दँ ल्याय्म्ह तिनि, बुद्धि मदुनिम्ह, याःथ्यां मसीनिम्ह, 25 दँ मक्यनीम्ह ल्याय्म्हचा। अज्याःबलय् नं जिं छंगु रूप व सः जक मखु, छंगु पहःचः नं सकतां सकतां लुमंकाः गुलि गुलि बांबांलाःपिं ल्वःवनापुसे च्वंपिं समिनितय्सं हाय्कः वःसां वास्ता मयासें खुसिं घय्पु वःसां पर्वः लिचिली थें लिचिलाच्वना। तर नेपाः वयाः 2 दँ 2 दँ नापं च्वनाः नं छंगु मन ज्वनाः वये मफुगुलिं लिपा वइसिबय् 8 दँ 10 दँ बुरा जुइ धुंकाः जिगु मन ची मफुत, ह्यय्का तये मफुत, थ्वयापाखे वनाबिल। आः छं हे धा, अबलय् जि छुकिं आधारय् च्वनेगु, छ थें द्यः वं जुइ मफुत, न सुरत वज्र थें योगाचार्य व चचा वं जुइ फत। अझ धात्थें खँ जा म्हि, हिसिलां जितः 10 दां धकाः थःत यः मिखां स्वये धुंकाः नं जिं लांलां छंगु लँ स्वयाच्वना तिनि। गनं छुं सूत्रं छं छुं धया हइ ला? आः जिं बांलाक बिचाः याना तये, मतिना याना तये, याकनं क्वहां वा धकाः च्वया हइ ला धकाः आशा यानाच्वना। खः का, जिं पौ च्वया मया, च्व नं गय् च्वयेगु अज्याःगु खँ। हानं छ उथाय् तक आखः सःगु मखुनि थें। मेपिन्त क्यं वनी ला छु धाइगु मेपिन्सं? उकिं च्वयेमाःगु छेँयागु खँ मांयात जक च्वयाः छन्त छुं मच्वयाः जल भ्वचिं धकाः च्वयाः पार याना। अले थः धाइ ख्वाः वःम्ह, थःत उलि हे बिचाःसिचाः याइ ख्वाः वःम्ह, हानं रूप गुण सकतां छंगु थेंम्ह मिसायाके मन वंगुलिं छं न्ह्याक्व हे जितः मिजंत धइपिं थथे हे खः धकाः दोष ब्यूसां जिं ला थःत उथाय्‌यागु अवस्था स्वयाः दोष बी मफु। हानं छुं दिं लिपा थ्व खँ नं जिं सिल। थ्व फुक्क खँ यानाः छ नं झन्डै ले उबलय् भिक्षुणी जूवनेत्यंगु हं, मखु ला? खँ छु धाःसा उथाय् चन्द्र शमशेर मदयाः भीम शमशेरया राज जूसेंलि गोरखापत्रय् नेपाल भाषां नं छापय् जूगु भाषण स्वयाः न्हू जुजुं छुं न्हूगु ज्या याकी ला धइगु आशां छुं ज्या यायेमाः धइगु मनय् दुपिं मनूत ज्वनाः सफू क्वथाः अथे धइगु पुस्तकालय दय्‌के दःसा ज्यू धकाः बिन्ति पत्र तःगुलिं मेगु राजनीतिक मुद्दाया हुलमुलय् लाकाः बिन्ति पत्रय् सही छाप तकसित 100 100 दां जरिवाना याःगु व लामा धर्म मयाःपिं मनूतय्‌सं गुभाजु गुभाजुपिं जातभात मुद्दाय् ल्वाकाः उदाय्‌तय्‌त आडम्बर मत दय्‌कल धकाः दोष बियाः दुःख बिल। उकी लाःपिं छम्ह मध्ये धम्मालोक भन्ते अबलय् श्री दशरथ नं दुगु जुयाच्वन। उकिं दशरथ जुया नेपालय् च्वनेम्ह ला आकेबा झाःबलय् प्यम्ह न्याम्ह मिसा मचात नं ब्वना यंकूगु जुयाच्वन। अमिसं अन च्वनाः बांलाक बौद्ध शास्त्र ब्वना मच्वंसे 8 ला 10 ला जक च्वनाः नेपालयात हे बांमलाक चन्दा चिन्दा थयाः लिहां वःगुलिं छ वने मखन हं, मखु ला? जि थन व हिसिला नाप गुतं ह्वनीगु बिचाः याये मलाःने पोतला लामाजु निर्वाण जुल। छकलं ल्हासा दय् छकलं खिउँसे च्वन। स्वयेम्ह हे तिसा जक छुं मदुगु मखु कि मिस्तय्सं पाहांदे नं त्वःताछ्वत। उकिसनं थाकुचुया ताःच्वन छपु हे मदुबलय् धात्थें ल्हासा दय् छकलं लामाजु मदुगु दुःखं च्वनाच्वंगु थें खनेदत। झी वकिल अदां माःगु खाता खिता तय्के छ्वयाः पाला थकालिपिन्त न्यंका हल। अले झी नेवाःतय्सं नं खाता तय्के छ्वयाः थाय् थासय् घ्यः लुके छ्वत। थःपिनि दस्तुर कथं पिने तक तपुलि नं त्वःत। छाय्धाःसा झी नेपाली अजि बडामारानी स्वर्गीय जूबलय् नं झीसं जक थःपिनि नेपाली दस्तुर थें वकिल अदां नेपालय् थथे जुल धइगु सः कना हयेवं पाला पालां व साहु साहुपिन्सं नं खाता तय्के छ्वयाः घ्यः लुके छ्वयाः संसिं खानाः पीन्ह्यान्हु तक बेतालिं चिनाः दुःखं च्वंगु मखु कि सें सरकारं नं खाता तय्के हःगु दु हं। छुं दिं लामाया म्ह अथें तयाः धर्म यात। लिपा लामाया म्हय् वासः इसः तयाः लुँ पानाः लुँयागु हे चिबाः दय्काः मेमेपिं लामापिन्त थें धुमधाम उत्सव यानाः सकसितं दर्शन बियाः उकी स्वथन। व चिबाः दय्केत यथाश्रद्धा चन्दा नं काल। अन पाल ग्वयाः खिपः प्यनातःथाय् चन्दा ब्यूवःपिनि हुल हुल। गुलिसिनं दां, गुलिसिनं थःपिनि तियावःगु तिसा, घौ, यक्व, अंगू व घोतुं पां पां वांछ्वया थकूगु खनीबलय् जि झसंक मचाबलय् झीथाय् स्वयम्भू ल्ह्वंबलय्‌यागु खँ लुमंस्यूल। जि म्हितुं म्हितुं पासापिं नाप स्यंगू च्वय् थ्यनाच्वंगु। उखुन्हु अन गतागितय् च्वंगु ह्वतय् लुँ, रत्न आदि छायेगु इच्छा दुपिं वा धकाः सःतातःगु खनी। उकिं साहु साहुपिं व विशेष यानाः श्रद्धा दुपिं मिस्त यक्व वयाच्वंगु दु। अन मिस्तय्सं ब्यूगु हिना अंगू, तुकी, अखबरी अंगू आदि काकां धकिचा छपतय् मुंकाच्वन। लिपा साहु साहुपिनि नाप जिपिं नं च्वय् थ्यन। अन क्वं थथे यंकूगु व तिसा फुक्कं कुर्कल। साहुपिन्सं हिरा, माणिक, पन्ना, नीर आदि रत्न व ह्वतय् कुर्कल। नवरत्न खाकाः ज्वनावःपिनि यू, भिंपु, मोती आदि स्यनावनीगु रत्न कुर्के मब्यू, लित तुं बियाहल। लित मकाःपिनिगु रत्न जक लिपा फकिर बातय् नापं च्वय् गजुलिइ स्वथनीगु धकाः अन जिम्मा काल। जिपिं मस्त निम्ह स्वम्हय्सित धमासां ज्वनाझाःगु लुँ कुचा छकू छकू बियादिल। कुर्काः तिनि जिपिं सकलें क्वहां वया। धात्थें म्हय् धर्मय् श्रद्धा धइगु न्ह्याथासं दु खनी, ताल जक थःथःगु जुयाच्वन। धात्थें खःगु जूगु खँ ल्हानाच्वन मय्, छं नुगलय् स्याके मते, उथाय् छुं समय तक छ नेपालय् दनेगु ल्वःमन। हिसिला हे छजुयाः जि व न्ह्यःने दनाच्वन। छं थें हे वं नं जि ल्हासा मवनीबलय्‌याम्ह छं थें माया मतिना यानाच्वन। धात्थें धाये धाःसा मय्, समीनीतय्सं गुलि छेँ धस्वाके फु, उलि झी नेवाःनीतय्सं याये फु थें मच्वं। थःमिसं भाःत काये धुन धायेवं नेपालं पिने तयातःपिं मिस्तय्सं थें 7 हिं 30 हिं जक यानाः मिजंयात भाःत जुयाच्वनी मखु कि, छु तक याये माल व तक यानाः भाःतयात थकायेगु स्वइ। थःपिं बल्लाःगु जात जूगुलिं बलयागु ज्या, लः कायेगु, भुतुज्या यायेगु, व्यापारयात माःगु मालताल कुँकुँ हे थःम्हं हे ल्ह्यया हयेगु व माला वन धाःसा शत्रुत नाप दागुदागु जुइक ल्वायेत नं लिफः स्वइपिं मखु। थथे निगू जिउयां छगू जिउ जुयाः दुग्यंक माया याइपिं जूगुलिं हे थःमित हिसिलां धाःथें ध्यबा छता दयेवं गाःपिं स्वार्थी नेवाःतय्सं प्यासि, लःसिं इत्यादि धयातःगु जुइ। थज्याःगु मेगु ज्या ला वं याये माःगु मखु, बन्जाःत दु, लः कामित दु, अथे नं बराबर वइ जितः नके त्वंकेगुलि नाप ध्यान तयाः माजितय्त स्यना स्यना अमिगु तालं साक्क साक्क ज्वरय् यानाः नका थकी। उथाय् छकः जि सेखं झायाः ज्वर वल। छुं छां मनसे लुमुक दागमं नियाः अथें च्वनाच्वना। व थ्यंकः वल, अथे च्वनाच्वंगु खनाः स्वये नुगः मछिं ख्वाः तयाः छु जुल हां जिदांया धकाः च्वकचि क्वसं फ्यतुल। जिं च्वय् च्वरे धकाः दागं साला बिया नं मच्वं। ति जक दागमय् दुने ल्हाः दुत छ्वया हयाः तुति थियाः स्वत। भति भति ज्वर दुगुलिं नं दागमं पुया तइगु तुति ला क्वाइगु हे जुल। अले व भ्वय् कन। छु यायेगु? झिदांया ला ज्वर तसकं वः थें च्वं। ग्यामि बैरी, अय् धइगु चिनिया बैरी सताः हये ला कि छु? जिं धया। म्वाः, छुं मजू। थौं न्हिच्छि छुं मनसे क्वाःलः त्वनाबी, कन्हय् ला याउँसे च्वनी। व पत्याः मजू, अमि ला ज्वर छकः वल धायेवं झन त्यंक नयाः थ्वँ दाय्‌काः त्वनाबी। अझ लाःसा च्वामवसःया दुगः क्वँय् चुं चुं दंक छ्यानाः क्वाति दाय्‌काः त्वनाबी। उकिं यानाः आपाः मनूत सिनं सी। थ्व खँ झीत ज्यू मखु, वं व खँ सियाः हे चिनिया बैरी सःता हये धाः। जिं बैरी सःतके मछ्वया, अले वं छ्यलय् थियाः स्वत, नारी स्वत, मानौं व छम्ह डाक्टर थें। तर वं मस्यू व ज्वर निन्हु क्वलाइ धकाः। उकिं वं मिखा लःलः धाय्‌काः जितः स्वल। अले जिं वयात साला कयाः च्वय् फ्यतुक, अझ वं जितः तुंक स्वयाच्वन। वं स्वये जि ला लाइ हे मखुत धकाः च्वन थें। जिं वया ख्वालय् पित्तु पियाः धया, ल्हामु, छं छाय् अपाय् च्वं धन्दा कया, जि सी धकाः ला? थौं च्वन मनयां जि सी मखु, छं स्वयाच्वँ, कन्हय् हे ज्वर छतिं दइ मखु। व छतिं हे पत्याः मजू, झन नुगः मछिंकल। वं स्वये न्ह्याबलें मनूत धइपिं मनूसें सने फइ मखु। अले जिं वयात ह्यय्‌काः खँ न्यंका, खँय् खँय् थ्व नं न्यना, व जि छाय् ह्यल, जि सी धकाः अपाय् च्वं छाय् धन्दा जुल। उकिया लिसः वं छु बिल स्यू ला? न्हापां वं जितः खंबलय् लाखे जिं छु छु छता माला च्वं थें च्वं हं। लिपा जूबलय् व माला च्वंगु वस्तु व थः हे जुल हं। छाय् धकाः न्यना लिपा छकः लाखे जिं वयात स्वःबलय् व वस्तु लू थें च्वंक लय्‌ताः मिखां स्वत हं। उकिं लाखे वया जि खनाः माया वन हं। न्ह्यागु थज्याः वं उखुन्हु जितः त्वःताम्ह, जिं नं हुँ मधया। मनय् मनय् सकसिनं सी हे धुंकल, च्वंसा म्वाय्सि। वं चच्छिं लिक्कसं भ्वछुनाः गबलें ख्वखना सल, गबलें न्हिल थें यानाः थःगु नुगः उलाः क्यनाच्वन। मिजं धइपिं थथे हे खः, काय् सिबय् बी मसःपिं, थुमिसं गबलय् मिस्तय् नुगः धात्थें खंकी थुइकी मस्यू। थनिपिं निम्ह स्वम्ह दाजुकिजा यां छम्ह मिसा धइपिन्सं ला मसिल धाये म्वाःल। झिदां ला सीके फये माःगु खः। मिस्तय्के गुलि माया दु, गुलि सेवा यायेगु भावना दु। व हे भावना यानाः थनिं मिस्तय्सं कुमि सः यानाः निम्ह निम्ह स्वम्ह स्वम्ह मिजंतय्गु अत्याचार फयाच्वन। अथे हे जिके नं थःगु मांया दनावःगु सेवा यायेगु भावना झिदां मखंकूसां जिं मेगु छु धाये? व सुख सुख घ्वल, जिं म्हय् पित्तु पिकाः बिया। छिरिं। 4 न्यान्हु लिपा जि लाल, तर आपाः धन्दा कयाः जूगुलिं ला मस्यू, व ग्वाराचिन। ज्वर नं वल, मुसु नं वल। मांम्हेसिथाय् छ्वत धायेवं थ्वंथां दाय्काः त्वंकाबी, लाःलाःगु नकाबी धकाः ग्यानाः मछ्वया। निन्हु स्वन्हु तक पित्यात पित्यात हाय्क द्यांलाकाः तया, व हे क्वाःलः भचा भचा त्वंका। मांम्ह न्हिच्छि न्हिच्छि च्वनावनी, उकिं जिं छुं याये म्वाः, न्हिच्छिं बने ज्यानाच्वनीगु। खनं थनयापिनि खइ फायेगु चलन हे मदुबलय् खइ थल ला माःगु हे मखु, न्हिकायेत नपचिं याकपाल हे दइगु जुल। वय्कः बहनी छकः निकः बन्जाःतय्सं हयाब्यूगु क्वाःलः न्ह्यचुका बीमाः, उलि हे। नेपालय् जूसा उसाँय् मदु लहि गुलि थाकु। न्हिकं याके माःगुलिं क्वथाय् बँ पुनाः वा ख्वाः सिके माल, निलः हयाः न्हिकं याके माल, अले तिनि क्वाःलः वासः छु छु माल, सकतां हे पाः वइ। उकिसनं सेखं ज्वर वा थौंकं वंगु रोग जुइवं ला म्वाःल का। मदिगते थें खइ थल, बाता, कोपरा, ज्वंछू जुइ मालीगु। छं लुमन ला, अबलय् छ तसकं उसाँय् मदुबलय् जिं अथे हे जिद्दी यानाः छिमि मांयाथाय् मछ्वइगु। मांपिं धाःसा छ्वयाब्यूसां ज्यू धइगु बिचार, तर जिं पनाः मछ्वइगुलिं जक छुं मधाःगु। उकिं जिं मांपिनि मिखा पिकाः माःगु सकतां यानाच्वना, छकः निकः कोपरा नं वानाच्वना। खनं मांयात याके ज्यूगु मखु, केहेँचा नं म्हुतुं छुं मधाःसां मनंनिसें न्ह्याइगु ज्या मखु। छन्हु सुथय् छन्त खिफाका च्वना, छं ह्वःह्वःपु मुसु उल। खइ थल उकी थ्यंकल, ल्हातय् खइ फाके धाःसां ल्हाः निपां कोपरा भ्याः। अले वयाः थ्वयाः मदयाः काचाक्क म्हुतु म्हुतु ल्वाकाः खइ कयाः छन्त खि हुइके धुंकाः झ्यालं फाना छ्वया। लिपा छ नुगः मछिंकाः ख्व नं ख्वल, हरे जि पापिं गुलि जक दुःख बी माली तिनि थें। जिं अय् धइगु नं दु ला मफुबलय् धकाः ह्यय्काः बल्ल वासः नका। अथे ला थन भ्वलय् थौंकन्हय् वनी व मचातय्त तःके वइ धइगु उस्तु मदु। गबलें गबलें तःके वल धायेवं धाःसा बुराबुरातय्त नं वइगु। आपाः मचात सिनं सीगु। अथे हे महायुद्धं लिपा छकः थन तसकं भ्वलय् वल हं। झी नेवाःत जक द्यां लानाः म्हुतु म्हाले सःपिं जूगुलिं सुं मसी। सँय् समिनित धाःसा यक्व हे सित धाल। उकिं सँय्‌तय्‌सं नेवाःतय् धर्म बल्लाः धकाः धाइगु हं। अथे हे वइत नं जिं बांलाक झीथाय् थें बिचाः यानाः जक उगु पतिकय् लाके फुगु, नत्र ला ल्वय् तःच्वः हे। घ्यः जक संल्हःया पालाय् पुजापाजा यानाः नखः दना वइगु, चान्हय् छु छु म्हनाच्वंगुलिं लिबाक तक न्ह्यः वयाच्वंगु। म्हंगु नं म्हंगु ला, माने ग्यापि छकः वना वइगु, कानेकुसे अय् धइगु सिंहसाथ बाःया चिबाः थ्यंबलय् कानेकुसे ला मू हालाः भार भार दुना वःगु। जि ला न्हिलं चाबलय् म्ह हे गरखि च्वनावल। अज्याःगु ल्हासय् ब्यापाः दकलय् न्हापां स्वाका थकं सिंहसाथ बाःया नामं दय्कातःगु चिबाः स्वये, झी नेपालय् छम्ह सिमाया सिँ मदु सतः दय्के धुंकाः ल्यंगु सिँ दय्कातल धाःगु भुतिसः न्ह्यःने सतः थें। पाकःया लँय् नेपाल व तिब्बत सम्बन्धया पुलांगु चिं थें ढुकुमुक धाय्क च्वनाच्वंगु व अन थ्वम्पसः तइपिनिगु बाः नाप नेवाःतय्सं कयातःगु। उकिं ख्वाःखि सिलाः बैली दय्क वनकथं व चिबाः नं स्वया वया। न्हिनय् भ्वछिसां थःपिन्सं साक्क दाय्का धइगु चाकु तयाः जा नइगु व नये निं धुंकाः बन्जाःतय्सं हिसि लाइत। नेपालय् जूसा मचा बूपिन्त थथे घ्यः चाकु तयाः जा नकेगु, छं नं ल्हामा ला, मचा छम्ह बुइकि रे, अथे हे नके धकाः हाय्काच्वंगु। अज्याःथाय् किर्क सः वः थें च्वन, ठ्याक्क स्वयां खायातय्गु फिल्माः यान्तां यान्तां सनाच्वंगु। पिने वयाः न्यना स्वयां मेपिन्सं नं भुखाय् ब्वःगु हे खः धाल। निन्हु स्वन्हु लिपा अन हे हल्ला वल। उखुन्हुया भुखां लाखे हिन्दुस्तानया थःनिपाखे व नेपाल छगुलिं ध्वस्त जुल हं। तार चबूगुलिं अनयागु छुं हे खबर मदु हं। सकलें भभः नुया जुल। वकिल अदाय् नं न्यं वन। तर धात्थें खँ सुनानं सीके मफु। लिपा छगू निगू खबर वल। हिन्दुस्तानया बिहार प्रान्तय् नाप नापं नेपालय् नं यक्व स्यन। येँ, यल, ख्वप स्वयाः नं भुँडय् तसकं स्यन। यलय् कृष्ण देगः छगः त्वःताः मेगु फुक्क धइथें ल्वहं देगः दुन। मेमेगु पौ दुगु देगः जक उस्त मदु, भति भति पाकाः कुंपा जक स्यन। चिबाः धाःसा जामचा चिबाः त्वःताः मेगु छगः हे मदु। मनूत छेँय् च्वने यानाः बुँइ बुँइ ख्यलय् ख्यलय् च्वनाच्वन धाल। थथे ख्यलय् ख्यलय् बाय् च्वनेगु व च्वापुं दाय्का जुइगु जिमित ला मामुली खँ। तर तिंन्हिनय् पिहां वने मज्यू, लिबाः न्हिबाः जुइ मज्यू धाइपिं नेपाःया मिस्त गथे ख्यलय् द्यने जुइ? सुथय् तुइक तुइक पुगाःबलय् गथे जक हील, चिकुल यानाच्वन जुइ। अज्याःगु लँया दुःख निकः सुकः सियाः छ हे धकाः क्वहां वइम्ह जितः छं न्हापा थें माया यानाः थः नाला ब्यूगु जूसा मइ, जिगु व फुक्क दुःख लुमंगु सुखय् हिला वनीगु। बल्ल पिपं निलाति लिपा नेपाःया खबर वलं, गुलिस्यां छेँ दुन धाल, गुलिस्यां मचात सित धाल, गुलिस्यां बौ मन्त धाःसा गुलिस्यां छु जुल धाल। न्हिं न्हय्‌ता खँ ताये दयाच्वनीगु, म्हय् चिंक चिंक मी। लिपा थःगु छेँयागु सः वःबलय् ला थःत संसार खंकातःम्ह मां हे मन्त धाःगु। छकः ला छुं हे मचाः थें जुयावन। तुरुन्त हे बुया वयाः पाजुपिन्थाय् वने मास्ति वल। मचाबलय् मांया ल्हाः ज्वनाः वनेगु लुमंसे वल। धात्थें मय्, व पाजुपिनि छेँय् चा अप्पा दुवं ल्हाकाः गय् जक जितः लुमंकाच्वन थें जि मांया। खः व बूगु धात्थेंया वइगु थः छेँ व हे खः। अथे नं झीगु चलन अनुसार व अन सीगु मखु, जिमि अबुया अर्थात् वया भाःतया छेँय् सीमाःगु। व खँयात भुखां अःखः यानाबिल। नखःतय् वनाच्वंम्ह मांयात ल्हानाबिल, स्यानाबिल। जि थन च्वनाः हालां ख्वयां छुं चाःगु मखु। बाःछि निन्हु वन नं सुं मिलय् जूपिं पासापिं नेपाः वनीपिं वा कलकत्ता वनीपिं मदु। ध्वलमां न्हिं न्हिं बिचाः याः वयाच्वन, मामं थें बिचाः याः वयाच्वन। खनं जि वया जिलाजं, अझ याकः जिलाजं जूबलय् ला बिचाः याइगु हे जुल। धानं धाल, स्वता ला, खला मां थें तःधंम्ह संसारय् सुं मदु, मेगु शब्दं धाःसा संसार हे मां खः। अथे नं मदुगु मदये धुंकल, स्वता ला झायाः मां हानं म्वाके फइ मखु। सितकं लँय् दुःख स्यू झाये थें जक जुइ। बरु मांया नामं गेतम्बा यानादिसँ, धर्मकर्म यानादिसँ, झायेगु खँ ल्हानादी मते। उकिसनं स्वता ला झाल धायेवं ल्हामय् छु गति जुइ? थ्व नं बिचाः यानादिसँ। व मेपिं थें ज्याःम्ह मिसा मखु, छिं सि हे स्यू। व सुकुसुकुं ख्वल। जि नं झसंक वन। जि न्हापां ल्हासा वयेत सगं काः वनेबलय् छिमि मां नं अथे हे ख्वःगु। हानं लिपा खुसि ल्हासा वइबलय् जिमि मां नं अथे हे ख्वःगु। व नं छाय् मखय्, वइ नं याकः म्ह्याय्। वया याकः म्ह्याय्‌यात वइ जिलाजं वाना वन धाःबलय् वइ नुगः गथे जुइ। नेपालय् छछम्ह जगाजगि दनि। छं जितः अथे मनं तापाकाच्वन धकाः वं मस्यू थें, वंसे जिं नं मेमेपिं नेवाःतय्‌सं थें वइ म्ह्याय्‌यात चपुक वांछ्वया थकी। जितः नं खः थें च्वनावल। जि वयाः नं मांया ख्वाः स्वये खनीगु मखये धुंकल। छन्त नं जि अप्वः पंगलः जुइ, छाय्‌धाःसा उथाय् थ्यंबलय् लंकाय् ब्वनाच्वंपिं भिक्षुपिं नेपाः वये धुंकल। लाःसा छं नं किन्दोल बहालय् वनाः अमिगु खँ न्यनाः अमिगु धर्मपाखे मन छ्वये धुंकल जुइ। उकिं ग्यानाः जि नेपाः वयेगु खँ फ्यासुया वन। छं नं ला जितः वये हे माः धकाः पौ छ्वयाहःगु मदु, अले जि छुकिं साय्‌का वयेगु मइ, छं हे धा। थथे धकाः जिं मां लुमंम्ह मखु, न नेपाः हे ल्वःमं, हानं छं नं ल्वःमंके फु मखु। अथे छकः निकः नुगः मछिंका च्वंके हिसि ला खनेदय्‌कः वइगु, गबलें गबलें मांम्ह नं थ्यंकः वइगु। थथे बराबर नुगः मछिंका च्वंगु खनाः ध्वलमां छकः गनं चाःहिउ वनेगु सल्लाह बिल। उकिं जि नं वने मनंनिगु जुयाः जिपिं निम्हं समय् गुम्बा सीकः वनेगु क्वःछिना। समय् लँ नं चम्पालिं वने थें सल गयाः वंसां ज्यू, क्वाय् च्वना वंसां ज्यू, सल गयाः वन धायेवं निम्ह छखे छखे लाक वनेमाःगुलिं निम्हं नापं न्हिसु लिंखांनिसें क्वाय् च्वना वना। चम्पालिं वनेबलय् थें कुवा मबकुसे छकः निकः कुवा वाराक्वारासं छकः ला कुवा तिंक नं न्हुल। अले हिसि ला ग्यानाः आमाला धकाः जिगु मुलय् भ्वसू वल। जि झसंक वन। भुखाः ब्वःबलय् जि नेपालय् दुगु जूसा उखुन्हु न्हिनय् मां पाजुपिन्थाय् वनाच्वंसां जि ला छेँय् दइ। उकिं छं नं अथे हे ग्यानाः काचाक्क जितः घय्‌पू वइगु ला मस्यू। न्ह्यागुसां जिपिं समय् थ्यन। पर्वतया लिक्क लाःगु थाय् जूगुलिं अन लिक्क लिक्क यक्व पाक्व दु। पाकय् दुने दुने अनेक द्यःपिं तयातःगु दु। अन देवा व धुंया कुं यानाः उसया च्वनाच्वने मफय्। अन नेपालय् तिनिख्यः बागुति पाये धुंगु थासय् छचालं चाकःलाक पक्खालं चाःहिकातःगु, पक्खा म्वलय् छचालं चिबा झ्वःछुनातःगु। अन दुने गुगुं नेपाः पहःगु, गुगुं चिनिया पहःगु तःखामछि छेँत दु। गुगुं नितँ, गुगुं स्वतँ जाःगु व आपाः छत जाःगु। प्यकनय् प्यंगः चिबा नं दु। दथुइ लाक धइथें दलामं चाःहिकातःगु देगः दु, द्वःछिं मय्‌क पुलांगु। स्वये ततःपौ दयाः झी मरु सतः बान्की वःगु, उकी दथुइ लाक च्वंगु तःगु व श्रीखण्डयागु यःसिं छगलय् ग्वयातःगु। उकी मू लखय् खापाय् लाखाय् ख्वाःपाः छ्यलं चुइकातःगु व द्यःपिं शाक्यमुनि, पद्मसम्भव व मेमेपिं द्यःपिं यक्व दु। द्यः ल्यूनेपाखे सिँया त्वाकः छगः तयातःगु दु, सु हे ग्यानापुसे च्वंक भ्वाथःगु। व लाखाय् दँय्‌दसं न्हूगु तइगु, तर दच्छि दइबलय् त्यात्या ख्वाः ख्वाः यानातइगु हं। तलय्‌गु तँय् मनू छ्यं व ल्हातुति नं यक्व खायातःगु दु। अन बँय् छ्व लायातःगु व च्वय् तुपः तरवारया क्वथापौ तानातःगु खने दु। म्ह हे जिरिङ जिरिङ मि। हताहतासं थ्व फुक्क स्वयाः अन दुपिं घेलुतय्‌त छुं पति दान यानाः जिपिं उखुन्हु हे लिहां वया। स्वन्हु दुखुन्हु ल्हासा थ्यन। झीगु छेँ सिँसाः आपाःगु छेँ जुयाः भुखां छुं मजू खनी, उकिं दय्‌के नं माःगु मखुत। तर मेपिनि छेँ स्यंपिन्सं भूकम्प पीडितद्वार संस्थाय् ध्यबा त्याये कयाः थःथःपिनिगु छेँ धमाधम दय्‌काच्वंगु व बसन्तपुलंनिसें तप्यंक धीर शमशेरया शारीरिक व पुलां भंसारंनिसें वंगः फः चाय्‌क न्हू सडक दय्‌कूगु खँ नं सिल। छगू गजबगु खँ थ्व नं सिल। दुनाच्वंगु यलया महाबौद्ध देगः ल्ह्वनेत खर्च मदयाः दां त्याये काये माःबलय् गुथिया थकालिपिन्सं थःपिनि छेँबुँ दिच्वयाः भूकम्प पीडितद्वार संस्थाय् दां त्यानाः देगः दन, मखु ला? गज्याःगु धार्मिक भावना, गज्याःगु कला प्रियता व। खनं थ्व हे शिल्पकलां यानाः नेपाःया न्हाय् च्वनाच्वंगु दु, विश्वं हनातःगु दु। धात्थें मय्, जिं थन छिपिं निम्ह उथें च्वं धायेबलय् व पत्याः मजू। खालि वयात ह्यय्‌केत, हिबाय् चबाय् यायेत जक धाःगु थें याइगु। अथे हे छं नं वयात हिसि ला अथवा ल्हामा धकाः सःतबलय् छन्त सःताच्वना थें च्वं। व नापं च्वनाच्वनीबलय् नेपालय् छ नापं च्वनाच्वना थें च्वं धाःसा पत्याः जुइ मखु, व जिं बांलाक स्यू। छन्हु खँ, पासाछम्हेसिं नेपालं बकु थ्यंकः वयाच्वंगु। बकु छायेबलय् तिनिखा लंया बकु खनाः व छबकुं जिं न्याना हया। क्वथाय् थ्यंकाः बन्जाःतय्त बकु छ्याकाः स्वइबलय् फुक्कं भिं भिंगु पुलां पुलांगु तिनिखाया थारु लं। उकी छपा हे जक तासया लं दु, डबलगु ज्वाल्ल थीगु तासयागु। ठ्याक्क कयाः स्वयां व ला चौबन्दी जुयाच्वन। उकिं मेगु लं फुक्क गमय् दुतु छुके बियाः व छपा अथें फुंगय् द्यंसं दिका तया। बहनी ल्याःलि स्वये सिधय्काः बन्जाःत क्वहां वने धुसेंलि दुने क्वथाय् लासालिसा चकंकाच्वंम्ह हिसिलायात सःता। व पिहां वल, अले जिं धया, स्वये, आम तःपालं त्वःता छ्व। वं छाय् धकाः निजाच्वन। लं मत्वः। अले जिं ह्वासक लं त्वकाः ह्याउँजुया द्यःने व तासया लं पिकाः पुतुनं छिका बिया। उगु ताके झीथाय् क्वथाय् भिं भिंगु चिनिया रेशम नं यक्व दयाच्वंगु, गुगुं बुट्टा दुगु, गुगुं बुट्टा मदुगु। बुट्टा मदुगु गुलाफी रंगगु रेशम लाला त्यानाः कैंची मारक यानाः सिकाबलय् वइ घुतुंया कर्चिपि बुट्टा दुगुंछि बांलाक पिजुयावल। उकित ल्वय्क लुँ बुट्टा दुगु पति रेशम छकू जिं न्हिनय् माला तयागु दु। खुकुतय् हाकःगु, उकिं वइत पुइकाः गां न्यय्का बीबलय् सु वइत नेवाःनी मखु धाइम्ह। अले जिं धया, छु थौं अय्लाः त्वंकेगु मखु ला हिसिला? वं न्हिलाः थब्वय्क गमय् च्वंगु अन्ति कयाः मछाःपहलं अय्लाः लूबलय् जि झसंक वन। छं छिमि किजा ब्याहाबलय् अय्लाः लुनाः लिहां वयाः भरी क्वथाय् जिमित अय्लाः त्वंकः वःगु, किजा नाप अथे तासया लँ नं फिना। अले जिं पी मफुत, ल्हाः ज्वनाः घ्वस्यंक साला कया। अले जिं ए धकाः छंगु नां काल खनी। वं मथुयाः त्वलं स्वयाच्वन। अथे वसतं पुंकाः नापं छकः पाक्वः चाःहिउ वने धयां गन खँ न्यं। अथे पिहां वनीगु ला गन, छकः निकः बहनी वसतं जक तिकेत नं गुलि थाकु। क्वथाया खापा मतिसें वं गबलें मत्यू। अय्नं न्हिं न्हिं निम्ह बैली देय्क वनाच्वनाः ल्यू ल्यू छनापं वयाच्वं थें च्वंक। अथे छकः श्रीपञ्चमी खुन्हु कामाकुसि देय्के वना। ल्हासा देसं पुर्बपाखे क्वय् छिति वनाः महामञ्जुश्रीया ल्वहंया मूर्ति दु। थ्व लाखे मांचिनं नेपाः बिज्याःबलय् थन छकः झासु फिनाः तिनि बिज्याःगु हं। नेवाःत सकलें दइ थें वयाच्वंगु दु, व खचरात नं दु। झीथाय् मचातय्त मञ्जुश्री यंकाः नमोबागि याके थें थन नं खचरा मचातय्त उखुन्हुनिसें आखः स्यनीगु चलन दु। दँय् छकः छ्वपालाःयापिन्सं जात्रा नं याइगु दु। गुगुं गुगुं पालाः अन वनाः दापा नं थाः वनेमाः। जिगु जीवनय् थ्व दँबदँ जितः तसकं न्ह्याइपु ताः। जि ई वंगु हे मचाः ग्वःदँ ग्वःदँ। उथाय् मचाम्ह पोतला लामाजु ल्हासाय् दुत हइगु धकाः खँ ताये दत। धात्थें ल्हासा देय् छगलय् छाय्पाः हल, थाकुच्वय् थाकुच्वय् ताःच्वः ब्वय्कल, लँय् लँय् नं दिगमान प्यना हल। ल्हासा थ्यने बाःछिति न्ह्यः हे काजि छम्ह व गुम्बा गुम्बां लामात नं वनाः लँ स्वः वन। अनंनिसें लुँयागु पालकी तयाः बाजं बिजं थाकाः हल धाल। ल्हासा थ्यने खुन्हु सेरा, धिम्पु, गन्देव स्वंगू गुम्बायां मुख्य मुख्यपिं लामापिं, काजिपिं, अंग्रेजी मिसनया नायःम्ह साहेब, चिनिया अम्बा, दुपाया पम्बु व झी वकिल साहेबपिं नं सकलें वनाच्वंगु। सँ देय्‌या फुक्क धिथें सिपाइँत व ल्हासा देय् छगलय् न्ह्यानाच्वंगु खुसितय् मनूत वनाच्वंगु। नेवाःत नं थःथः पालाकत मुनाः पाला थकालि न्ह्यः न्ह्यः तयाः वनाच्वंगु। रंग रंगया ध्वाँय् ज्वनाः फयांफचि तःजिक वसतं तियाः लँय् जःखः दनाच्वंपिं सें समिन्त नं उतिकं। लामाया पालकी खनेदयेवं धुँ झ्याकाः लय्‌लय्‌तातां किपय् निमा स्यार स्व अथे धइगु झीगु लय्‌ताय् दिं वल धकाः थ्वक्क थ्वक्क हालाच्वन। मि लुनाः क्वक्वः छुनाच्वन। बाजं थाःपिं म्वाःल पुपुं नं उलि हं मरु। गुलिं प्याखं हुयावःपिं जात्रा हयाः पाक्वःया लं बैली छकः दुतु यंकल, अनं नोर्बुलिङ्खा। अनया चहचकि धाये म्वाःल। व ला झी येँय् बसन्तपुर धाये थें ल्हासाय् ग्रीष्मपुर धाःसां ज्यू। तांन्वइबलय् लामाच्वनेत दय्कातःगु निगूगु लाय्कू, उकिसनं ध्वजा पताकां छाय्पाः तःबलय् यानं स्वये गुगुं तःपाःगु पब्वाः ब्वयातः थें। छुं दिं लिपा साहित्यय् लाकाः पोतला लामायात विश्ववज्र चिं दुगु सिंहासनय् बिज्याकाः राज्याभिषेक बिल। न्हापा थें स्वंगुलिं गुम्बाया मुख्य मुख्य लामापिं, काजिपिं व जःलाखःला देशया राजप्रतिनिधिपिं सकलें सःतातःगु दु। अन मेमेगु पाठपुजा सिधयेवं सें सरकारपाखें लुँयागु अष्टमंगल व सप्तरत्न उपहार दोहल पल। सकसिनं खाता छायाः दर्शन यानावल। लामायापाखें नं सकसितं खाता क्वखा प्रसाद बियाहल। थुकिया लिच्वः ग्वन्हु तक ल्हासाय् उत्सव जुयाच्वन। झीथाय् नेपालय् न्हापा न्हापा गबलें मजू थें झी जुजु त्रिभुवनया राज्याभिषेक 25 दँ दुगु सिल्भर जुबिली नं अथे हे मखा धुमधाम जुल जुइ मखु ला? थ्व खँ छन्त धायेमाःगु मखु, झी नेवाःत धइपिं बडा गजबपिं, गुथि गाना, नखःचखः, जात्रा उत्सव धाल धायेवं मिखां मखंपिं। छेँबुँ मचाखाचा फुक्क त्वःताः बनिज्याया निंतिं थन थ्यंक वयाच्वनाः नं नखःचखः जक हनाच्वनाः नं मगानाः दिगु पुजा, दिसि पुजा नाप न्यायेकाच्वनीपिं। पालाय् छगू दिगुयापिं जक मखइगुलिं दिगु पुजा छगू पालाय् मन्याः। गुलि गुलिस्यां साहुया दिगु पुजाया दिनय् क्वथाय् जक न्यायेकीगु, दिसि पुजा व गातलाः धाःसा तःगु हे पालाय् न्यायेकेमाः। झी पालाया गतलाय् जि नं धलंधं वनागु। मन्दः जक म्हतिं म्हतिं मखी, ब्वनीगु नं सकसिनं तुतः ब्वने थें ब्वनेमाःगु जुयाच्वन। पालाक तःपिन्सं जितः हाय्काच्वन, थुगुसी हिसिलायात नं पाः धलं दंकेगु धकाः। अले जि लुमन, झी छकः ककैथाय् तिला धलं दं वनागु, गय् च्वंक न्ह्याइपुसे च्वं। लुमंलय् बाखनय् छम्ह राजकुमारी म्हबांया बयान याःबलय् जितः कुतिं न्यानागु। लिपा जिमि धलं दने धुंकाः सिपं लूबलय् छ्यं ल्वाकेत ठ्याक्क स्वयां देपाय् छ मरु। नुगः भचा गरखेस च्वनावल, अले मेगु छगू मचाबलय् न्यनातयागु खँ नं लुमनावल। ककय् लाखे न्हापा कलाः मयः हं। 3 दँ यंकं नापं अष्टमी व्रत दंबलय् अथें ययावल हं। जि ला लुमंम्ह अंश बन्दय् खँय् अबु व ककय् नतुसुतु मदं, मां व ममजुइ नं घेंघें धाः हं। अय्सां अबलय् नेपालय् भिक्षुत व अनागारिकत मदुगुलिं अबु, मां, कका, मुंपिन्त भिक्षु जु वा अनागारिक जु वा धाःपिं नं मदुनि। लिपा आगमय् व मेमेगु फुकी भ्वजय् वंवं अन सिन्हः तीबलय् अन याये माःगुलिं अथें नतुसुतु दयावन हं। थथे मेमेगु खँय् न्ह्याक्व ल्वापु ख्यापु दःसां फुकी गुथि इत्यादि पुलांगु महायानया रीतिथिति यानाः आः तक नं फुकी बाकाय् मिलय् जुयाच्वन तिनि धायेमाल। थन थ्यंक वयाः नं पाला च्वनाः पुजाआजा याना हे च्वना, म्ये चचा हाला हे च्वना, अझ नेपाल भाषाया नं छुं सेवा याना हे च्वना धायेमाल। नेपाल संवत् 1006 सालपाखे हर्षमान साहुं नेपाः आखःया थासा दय्काः छापय् यानावन। झी आजुपिन्सं ग्वःगु ग्वःगु सफू ल्वहं आखलं च्वकाः हयातःगु दु। छं देकुति खँ हे खं। आः लिपालिपा नं खाता बही, चिठीपत्र जक नेपाल भाषां च्वयाच्वनागु मखु कि, सारनाथं पिहां वयाच्वंगु धर्मदूत पत्रिकाय् नेपाल भाषां नं दुथ्याकेत आम्कन नेपालं ग्राहकपिन्सं च्वया छ्वः थें थन नं 1611 कम्पनी चन्दाया नापं तःपौमसि पौ च्वया छ्वःगु दु। पासापिन्सं लेख नं बराबर च्वया छ्वःगु दु। अथे याः लिपालिपा नं च्वसा पासा नेपाल भाषा परिषद, नेपाल भाषा विकास मण्डलयात सफू पिकायेत व नेपाल भाषा पत्रिकायात म्वाका तयेत नं चन्दा मुंकाः छ्वया हइगु दु। हानं नेपाः आखःया टाइप दय्केत नं छ्वया हइगु दु। तर म्हुइ न्हिफुना चा वइ थें जिगु थज्याःगु सुखया न्हि नं मचाय्क फुनाः दुःखया ताःहाकःगु चा वल। गबलें गबलें सुथ मजुइकथं धात्थें म्हुइ अबलय् 5 दँया दुःखया दुने छगू आशा सुलाच्वंगु दु। छं नापलाये तिनि धइगु, छं न्हापा थें माया मतिना याये तिनि धइगु, तर थ्व लिपाया पति दुःख ला शुद्ध आमया चाया अन्धकार, गनं आशया जः तक हे मदुगु। उकिं जि ख्वया, साप हे ख्वया, मिजं तइपिं थपाय्‌चः ख्वःपिं सुं हे मदु धाय्‌क ख्वया। ख्वनं गनं मख्वयेगु, मां मदु दुःख तंकाः बिचाः साः यानाच्वंम्ह ध्वलम्ह जक मनूत धयां जीवनयात धात्थें दां तयाच्वंम्ह हिसि ल्हाम्ह नं बाना वंसेंलि। न्हापां ला ज्वर भचा वःगु, छुं छां मनूक्वसे क्वाःलः भचा भचा त्वंकाः अथें तया। निन्हु दयाः नं ज्वर क्वहां मवसेंलि चिनिया वैद्य हयाः क्यना, वं नं ज्वर क्वकाये मफु। लिपा पासापिन्सं धिकलिंखाया डाक्टर क्यनेगु सल्लाह बिल। धात्थें अन वनाः हालाः ख्वयाः डाक्टरत बल्ल ब्वना हया। एन्थ्रोपोलोजिस्टं तय्‌कल, छु छु वासः नकल, छु छु इन्जेक्सन यात, जि ला न्हापा थें धकाः आशा यानाच्वनागु फुक्क सितिं न्ह्यः वय्‌कू धकाः च्वनाः मिखा तिस्यू तिस्तं यानाबिल। मचा छम्ह जक दुसां म्हुइ वइ ख्वाः स्वयाः व नाप म्हिताः मन तयाच्वने दइगु, व नं दुगु मखु। जितः ह्वाँय् ह्वाँय् ख्वय्‌क जिगु जिउ ल्हुयाः यंके थें यंकल। जितः दिपय् तक नं ब्वना मयंकू। पासापिं पिवाः च्वनाः क्वथाय् तुं कुनातल, छकः ला सिना वने मास्ति वल। लिपा ज्ञानमानसिं भिक्षुपिं थें घिलुं जुं वल धकाः नं मतिइ वल। तर 8 न्हु थ्यने तक पालापिन्सं मत्वःतू, व वयाः नं, व वयाः नं अपिं सिपय् पाः च्वने थें पाः च्वनाच्वन। बातचित दसेंलि अमिसं जितः नेपाः वनेगु सल्लाह बिल। जिं नं छकः ला छ लुमनाः छंगु न्हापा न्हापायागु मतिना लुमना वः थें व हे वये ला धकाः नं मतिइ वल। तर छंगु जि नेपाः क्वहां वइबलय् 2 दँ तक नापं च्वनाः नं सकतां ज्याखँ न्हापाया थें यानाच्वनाः नं मन छुकिं छुकिं साय्‌काच्वंगु व्यवहार लुमनाः जि झसुकाः वल। आः ला हानं 15 दँ 16 मछि अप्वः बासि जुइ धुंकूबलय् छु याइ छु मयाइ, न्वहं हे मतल धाःसा, ख्वाः हे मसल धाःसा छु याये? उकिसं नं उथाय् थ्यंबलय् 97 साल पर्वय् राजनीति मुद्दाय् लाःपिं मनूतय्‌त नाप नेपाल भाषाया लेखकपिं नं त्वःता हये धुंकूगु व श्री 3 जुद्ध शमशेर राजश्री पद काःगुलिं श्री 3 पद्म शमशेर जुजु जुयाः लंका वःगु बौद्ध शिष्टमण्डलया सिफारिसं पितिनातःपिं भिक्षुपिं नं नेपाः दुकाये धुंकूगुलिं नेपालय् हानं थेरवादी धर्म प्रचार जुयाः मिसात नं धमाधम अनागारिका जुयाच्वन धाःबलय् जि नेपाः वयाः हानं छं जितः थः नाली तिनि ला धकाः जिं विश्वास हे याये मफुत, मवया। तर याकःचा जुइवं पिने क्वथाय् च्वनाच्वने मछुइगु, दुने क्वथाय् जक मिखा वनीगु। अन नं मिखां माःगु वस्तु लुइके मफयाः ख्वबि जक मुंका हइगु, उथाय् थ्यंबलय् छंगु पौ नं मवये धुंकल धाःसां जिल। उकिं जि बराबर ल्हाःमछि गुम्बाय् वनीगु याना। अथे ला वःदँमछि ल्हासाय् च्वने धुनाः नं घेनुंत नाप धर्मया खँ ल्हायेत गाक्क भाय् जिं मसःनि। अथे नं अन व शीलवानपिं घेनुंतय्‌गु खँ जक न्यनेबलय् नं मन हे याउँसे च्वं। अनं लिहां वयेबलय् आः ला नुगः मछिंके मखु, ख्वये मखु, हाले मखु धकाः मतिइ तया वयेगु। तर बहनी याकःचा जुइवं व हे मुलु, व हे सुकाः झसुकाया माः चाय्‌काः सुथ यायेगु। उखे चीनय् कम्युनिस्टतय्‌सं त्याकाः न्हापा न्हापा स्वयाः चीन यक्व बल्लाका हःगु व चीन तिब्बत सिमाय् नं यक्व चीनी फौज वयाच्वन धकाः हल्ला वयाच्वंगुलिं अमेरिका, बेलायत, भारत व नेपालय् नं साहित्यया निम्ति च्वयाछ्वःगु थें। उकिं छुं सन्तोषजनक लिसः मवःगुलिं नं तिब्बतया पूर्वपाखे गडबड जुल खनी। छुं दिं खाम्पातय्‌सं ल्वानाः पनाला तल। अय्‌सां सें सरकार ग्यानाः पोतला लामायात राज्यभार बीगु लामां 18 दँ दय्‌काः तिनि बीगु दस्तुर दुसां 15 दँ जक फुम्ह लामायात ज्योतिष लामातय्‌सं ज्यू बीमाः धाय्‌काः समारोहपूर्वक राज्यभार लःल्हात। लामाया नामं सम्पूर्ण क्षमादान बियाः जेलय् दक्व बन्दीत नं त्वःताबिल। अय्‌सां तिब्बती क्षेत्र क्वतला वयाच्वंगु चीनी पल्टनयात लामां लित छ्वये मफु। उकिं काजीपिन्सं राष्ट्रिय सभा सःताः सभां लामायात यातुं बिस्युं वनेमाः धकाः धाय्‌कल थें राजकाज चले यायेत भिक्षु लोसाङ तासी व श्री लुखंवा निम्हय्‌सित लःल्हानाः लामा यातुं थ्यन। नापं यक्व हे लुँ व ज्वहरात नं बकु बकु चिंकाः यंकाः सिक्किमय् तुंगाः म्हुयाः स्वथना तल धाल। थुके झी वकिल अड्डाय् सुनां सुनां जिगु विषयय् छु छु खँ थ्यंकातल मस्यू, छन्हु जितः वकिल साहेबं सःति कयाः खँय् खँय् वय्‌काः नेपाः हुँ धकाः धयादिल। अले जिं वय्‌कःयात बिचाः ला अथे हे यानाच्वना, निगू स्वंगू ज्या सिधय्‌के मफयाः बिस्तार जुयाच्वन धकाः त्वःतया वया। अथें लांलां धयावन, तर जिगु द हे मदुगु ज्या गनं सिधइ? अले कप्तान साहेब तं वय्‌कादी धकाः ग्यानाः वय्‌कःया बचं तये थें जुइ, मनय् भचासां शान्ति नं वइ धइगु आशां छकः ल्हासा धे त्वःताः न्यय्‌कूगु अर्थीतय् तीर्थ चाःहिउ वनेगु बिचाः याना। धात्थें उथाय् हे सारिपुत्र मौद्गल्यायनपिनिगु अस्थि धातु बेलायतं हिन्दुस्तानय् हइगु थ्व हे चिकुलां धाःगुलिं निम्ह स्वम्ह सें पासापिं नाप जि नं वनेगु क्वःछिना। धात्थें ताःथें बन्दोबस्त यानाः प्यम्ह न्याम्ह सें पासापिं नाप जि ल्हासां पिहां वया। कालिम्पोङय् निन्हु स्वन्हु बिस्तार जूगुलिं जिपिं 13/1/49 खुन्हु सुथय् तिनि कलकत्ताय् थ्यन। उखुन्हु अस्थि धातु कलकत्ता थ्यनीगु जुयाच्वन। उकिं बासय् थःपिनिगु प्वःपि सकतां दिकाः ब्वां वनेबलय् राजभवनया न्ह्यःनेसं जुलुस नापलात। चौकेटी बगैंचाय् च्वनाः पश्चिम बंगालया गभर्नर श्री कैलाशनाथ काटजुं ज्वनाः झाःगु अग्रश्रावकपिनि अस्थि धातु राजभवनय् थथे यंकाः पुजा जुल। उखुन्हु सन्ध्या 5 बजेति भारतीय प्रधानमन्त्री पण्डित जवाहरलाल नेहरुं देश देशया प्रतिनिधिपिनि न्ह्यःने व अस्थि दुगु चैत्य लःल्हाना कयाः उकी च्वंगु झौचिं तछ्यानाः सकसितं दर्शन बिल। नापं नेपाःया क्वँचाखि व ब्वय्‌पुयाच्वंगु दु नेपाः हे लुमंक। अन चच्छिं परित्राण पाठ व विविध वाद्यवादन जुल धाल। जिपिं जक बौद्ध मार्गीत फुक्क छखा हे छेँय् तयेगु यानातःगु दु धाःगुलिं व खुत जाःगु 31 नम्बर सेन्ट्रल एभेन्यू छेँय् वनाः सें समितित च्वनाच्वंगु तँय् च्वं वना। कन्हय् खुन्हु नं अथे हे देश देशया बाजंत नाप बौद्ध प्रतिनिधिपिं सहित धातु जात्रा यानाः धर्मतला मैदानय् दय्‌कातःगु मञ्चय् यंकाः स्वागत भाषण जुल। अन लंका, बर्मा, चीन, स्याम, तिब्बत, भुटान, भारत, भोपाल, नेपाल आदि देशया बौद्ध प्रतिनिधिपिनि भाषण नं जुल। लिपा सभा सिधय्‌काः अनंनिसें जात्रा यानाः यंकाः कालेज स्क्वायरय् धर्मराजिक चैत्य विहारय् तल। थ्व ला छं नं खँ हे खं जुइ। वं कन्हय् खुन्हु धर्मोदय सभाया वार्षिक अधिवेशन वया तःखा छेँय् जूगु, जि नं धर्मोदय सभाया मेम्बर जूगुलिं स्वः वना। सभाय् मिस्तय् पुचलय् छं नं च्वनाच्वंगु व थःथवय् जिगु हे विषयय् खँ ल्हानाच्वंगु थें च्वंगुलिं जिगु मनय् अनेक खँ चाचाः हिलाः सभाया भाषण, रिपोर्ट, पुरस्कारया घोषणा इत्यादि छुं हे मताल, मथुल, याकनं लिहां वये मास्ति वल। लिपा सभा सिधय्‌काः वये त्यनाबलय् नेवाः छम्हय्‌सिनं छितः छथू उखे झासँ धाल धकाः जितः ब्वना यंकल। तःब्यागु भांग्रां क्वथा खुयातःथाय् मेगु छगू क्वथाय् अनागारिकपिनि नाप छं नं च्वनाच्वंगु। अन मेमेपिं मिस्तय् नाप छिमि छुकी मस्यू माया धाःम्ह फुकी तता छम्ह नं दु। वं जितः झासँ भाजु धकाः छन्त मिखा भाय् यात। छं ममरु ममरु दना वयाः जितः भागि यात। अबलय् नेपाः वइबलय् नं जि सें हे तिनि, तःपालं हे फिनाच्वनागु तिनि। तर अन जक स्वये थी मद्यःपिन्त थीथी याइ थें छुं घच्चाइपुगु वस्तु मजिमगानाः थी थें याःगु छाय्, व ला छं जक सी। जि ला म्हमिया गरखय् च्वनाः बिज्यासुलय् च्वसिनं छाकेबलय् अन याःगु व न्हापां ल्हासाय् वयाः खुन्हु बेला कइबलय् अन याःगु लुमंसे वल। जि पलख हे अन च्वनाच्वने मास्ति मवल। जिगु ख्वाः गय् च्वन थें मस्यू, छिमि व हे ततां थःथितिपलं थुकथं नेपाः झायेगु मखु ला भाजु? स्वयादिसँ, आः ला नेपाः मझासें मजिल धकाः छपाखे स्वत। जिं नं स्वया, छंगु ख्वाः कुतुं वइ थें च्वं। जिं अँ, तीर्थ छकः निं चाःहिलाः स्वये धकाः धइकथं जि अनं पिहां वया। वं हानं दुने तुं धयाहल, अनं ला नेपाः झायेमाली। धात्थें वइगु थ्व खँयात ल्वय्‌क छंके नं मनय् जिगु निंतिं भतिचा जक नं थाय् दुगु जूसा गुलि जीगु मदु। उकिं जि तुरुन्त हे पासापिं ब्वनाः चिनियाँ पाराय् च्वं वना। वयां कन्हय् खुन्हु जिपिं बौद्ध तीर्थ चाःहुलेत कलकत्तां पिहां नं वना छ्वया। 19 तारिख नेपाली बौद्धपिं सकलें व हे सेन्ट्रल एभिन्यूया छेँनिसें महाबोधि विहार तक धुँज्या बुँज्या, धिमय्, गुंला बाजं, क्वँचाखिं, दापा, ज्ञानमाला भजन, तुतः ब्वंपिं भाजुपिं व धुं धुपाँय्, स्वां, धके इत्यादि ज्वंपिं मय्‌जुपिं सहित वनाः सामूहिक पुजा जुल धाल। छ नं ला वं जुइ मखु ला? जिमिसं छुं मखं, खंपिन्सं धाल। दकलय् ल्यूने च्वंगु क्वतः देछाइगु पुजा कुया ल्यूने पैंताः खलः छगू नं दुगु जूसा धात्थें नेपालय् द्यः काः वनेगु थें च्वनीगु। जिपिं बुद्धगया, सारनाथ, राजगिरि, बलरामपुर, कुशीनगर चाःहिलाः दकलय् लिपा लुम्बिनी नं वना वया। अन चाःहिला च्वंतले बाखनय् जक न्यना धइगु भगवानया जीवन चरित्र सम्बन्धी थाय् मिखां खंबलय् न्ह्याइपुसे च्वन। धात्थें 2500 दँ न्ह्यः व थाय्‌या गज्याःगु चहचकि जुइ धइगु नं मनय् बुलुक्क लुयावल। धात्थेंगु खँ ला मखु, लुम्बिनी छथाय् थःगु हे नेपाल जूगुलिं मेगु छुं झिलिमिलि मदुसां भगवानया जन्मभूमि व मिस्त नं फुक्क परछिं हे सिनातःपिं जूगुलिं जितः मनय् छुं मछिं मजू। मेमेथाय् ला भगवानया मस्यूगु थाय् सिल खन, उलिया सिबय् जितः ला शहरय् शहरय् चाःहिलेगु अपाय्चं न्ह्याइपु मताः। छाय्धाःसा जि जुलं नेवाः, कैंची मार्का परछिं त्वःमफुगु पिलाक्व व न्हय्क्व हाकः गां भुत्त भुनाः नं मछाले माःपिं मिसात स्वयाः हे अप्वःम्ह। हानं थन गनं ला पिमज्याय्क ख्वाःतय् च्वंगु तःपालं नं फिनातःपिं आचापिं नाप बुलाच्वनाम्ह। अन ला न्ह्याथासं तुइसे तुइसे च्वंगु पिलाक्व जक मखु, पुलि पुलि तक थ्यंक खनेदुगु मिं पोशाकं फिनाः ल्हुकु ल्हुकु संक नुगःपाः बुया जूपिं भुयुनित ध्वदीगु खंपिं स्वइपिनि हे मछालापुसे च्वं। न्ह्यागुसां जिपिं हानं कलकत्ता लिथ्यंसेंलि चिनियाँ पाहाडया क्वक्व थ्यंक हाकःगु सुरुवाः न्ह्यानातःपिं चिनियाँनित खनातिनि भचा जिगु मिखा याउँल। अन जिपिं हानं निला स्वला हे च्वनेमाल, छाय्धाःसा कलकत्ता थ्यंक वइबलय् मालताल भचा गाक्क हे ज्वनाः मंसे गय् वने। उकिं मालताल माःदुजं बजारय् जक मखु, नेवाः सःपिनि कोठिइ नं उखें थुखें वनेमाःबलय् ल्हासा नेवाःतय् विषयय् अनेक खँ नं जुल। नेवाःनितय्सं दुःख सियाच्वंगु व गुलिं गुलिं वयाः थ्वयाः मदयाः पय् नं वंगु नं। अय्सां म्हय्, छं अपाय्चं हेला याना वंगु गुलिचां मदुनिसां जिं छन्त ल्वःमंके मफुनि। झल झल जि अबलय् नेपाः वइबलय् धकिं चाय्क ग्वाः ग्वय् स्वां ब्वति लःल्हाये हःगु थौं थें लुमंनि। मेगु अबलय् लाखे छम्ह साहु मचां 10 दँ 12 दँ ल्हासाय् च्वनाः नं ज्याति पिंके मफयाः नेपाः क्वहां वये मखनाच्वंगुलिं थःगु नामय् च्वनाः धर्मकर्म यानाच्वंम्ह कलातं नये नये हे मखंकाः च्वन धइगु खँ सियाः तायाः नं थःम्हं छुं क्वतु बिया हये मफुगुलिं जि नेपाः वये हे फइ मखुत, छं माःगु बन्दोबस्त यानाः मेथाय् वनाछ्व धकाः पारपत्र पौ च्वया हःबलय् व मिसां नुगः मछिंकाः ख्वखं पय् नं वन धाःथें छ ला अथे वनीम्ह हे मखुत। छगू ला छ बुद्धि हे जुल धाःसां जिल, हानं वइ थें नये मखं धइगु नं ला छं मदु। उकिं थ्व खँय् बिचाः याये माःगु हे मखुत। तर जिं अन कलकत्ताय् छगू निगू मेगु खँ नं सिल। छन्त लाखे भन्तेपिन्सं अनागारिकय् छुइत ब्वना हःगु हं। लिपा जि दु धइगु सियाः भाःतयागु बचं मदय्क मज्यू धकाः कुशीनगरं लित छ्वया हःगु धाल। मखु ला? छाय् थें मस्यू, छं अबलय् न्यना नं महः, हानं जिके न्यनाच्वने माःगु नं ला मखुत। छगू प्रकारं जितः नेपाः क्वहां मवइम्ह जूबलय् 102 दँ आयु बियातये धुंकल धाःसां जिल। अय्नं म्हय्, छन्त अथे पिफानाः यंकेगु मस्वसे जन्मकाःछि ब्रह्मचारी जुइ धकाः च्वनाच्वंम्ह छम्ह ऋषिं लँय् नापलाःम्ह मिसायाके स्वां छफ्वः कयाः भगवानयात द्वलपा दर्शन याःबलय् भगवानं वया मिसा नाप म्हां म्हां धाय्क ह्यय्काः ह्वंका छ्वः थें छन्त नं छेँय् च्वनाः दान धर्म यानाः निम्ह बांलाक मिलय् जुयाः च्वँ हुँ धकाः न्वानाः जितः पौ च्वके ब्यूगु जूसा न्हापा न्हापा मखुसां हिसिला मदुबलय् ला जि वकिल साहेब तंम्वय्की धकाः ग्यानाः अथे नेकूर वने म्वाय्क पालकतय्पिन्सं धाःबलय् हे नेपाः वइगु खइ। अथे नं छं अपाय्चं अनागारिक हे जुयाः भन्तेपिनिगु सेवा यायेगु मन जूसा अबलय् नं जिं पनागु मखु, आः नं जिं पने मखु, छं स्वयाः यःथें या। बरु बांलाक बिचाः यानाः पुलांपिं अनागारिकपिं नाप नं सल्लाह यानाः जक वनेगु भिनी। लिपा पिहां वने धुंकाः न्यनादिया सुखी, च्वनादिया दुःखी जुइवं मज्यू। धात्थें कलकत्ताया छंगु व्यवहारं जिं नं छ खनाः तंम्वय्काः वा नुगलय् स्याकाः भन्तेपिन्थाय् वःगु जूसा जितः नं अथे हे मखा भिक्षु जू वा धकाः धाइगु जुइ। तर म्हय्, छं नं छकः बिचाः याना स्व, भन्तेपिन्सं बांलाक पात्र पात्रीया बिचाः मयासें भिक्षु छुइबलय् न्यनेमाःगु न्यागू प्रश्न मध्ये छ शिक्षित जू मखु ला धकाः मन्यंसे भुखाय् ब्वःबलय् छेँज्याय् ज्यामितय्त थें लाक्व थाक्वसित भिक्षु वा अनागारिक छुना ब्यूबलय् छगू ला मेमेगु धर्मपिनि न्ह्यःने धर्म संवाद शास्त्रार्थ यायेगु ला गन? छगू निगू साधारण न्ह्यसःया लिसः नाप बी फुपिं मदय्काः मछाला फुकाः च्वनेमाल। मेगु छुं छगू हुँयेवं दुनेंनिसें त्याग भावना मयय्कं भिक्षु वा अनागारिक जूपिं जूबलय् लिपा नं छुं अज्याःगु चिकिचा धंगु खँ नं मन हिले फुगु हे जुल। उकिं गुलिखे भिक्षुत लोभा जुइ स्यने नं धुंकल धाल। गुलिं अनागारिकपिं नेपाः थ्यनेवं लिहां तुं वन धाल मखु ला? अझ गुलिं भिक्षुपिं न्ह्याथाय् वंसां मिसात ल्यू ल्यू न्ह्यः न्ह्यः तया जुइपिं, गुलिं छम्ह हे मिसा नाप दुवातय् दुवातय् दनाः गबाय्त गबाय्त मिसातय् घः ब्यकुं च्वनाः खँ ल्हानाच्वनी थें खँ ल्हानाच्वनीपिं, हानं गुलिं गुलिं ला छम्ह हे मिसा नाप न्ह्याथासं नाप नापं जुयाः नं मोटरय् बसय् नाप छगू हे सिटय् पिपुंक च्वना जुइपिं दु धकाः धाल। खः मखु मस्यू। न्ह्यागु थजु जिपिं ल्हासा थ्यंबलय् पोतला लामाजं चीनी प्रतिनिधि जनरल चङ चिन वयात यातुङया नापलानाः ल्हासा छ्वयाः हानं थः नं ल्हासा थ्यंकाच्वने धुंकूगु। उथाय् चीनी फौज ल्हासाय् वल। फुक्क सिपाइँत न्ह्यंगु थाय् मदुगुलिं नोर्बुलिंखाया सत्तिक पाल ग्वयाच्वन। गुलिं छेँय् छेँय् बांलाच्वन, गुलिसितं छेँ न्यानाः नं तल। थुथाय् व्यापार थुलि जुल उलि जुल धकाः ल्याःखाये मफु। दच्छित गाः थें च्वंक हइगु माल निला हे मदुवं फुत। उथाय् जिं नाकं व्यापार वास्ता मतये धुन। उकिं बन्जाःतय्सं मेगु मालताल यक्व हाना छ्वत थें। व नं फुक्क अथे हे धाक्क धाक्क पुलाः यंकल। थुथाय् नेवाःतय्गु तें फुइँ हे मेगु। भिंभिंगु कश्मेरया कोट, पाइन्ट, नयेत्वनेगु खर्चय् खँ ल्हानाः ब्यागु मखु। छकः निकः चिनियाँ अफिसरत वइबलय् अमिसं खनी धकाः ग्यानाः झी नेपालय् ह्याउँ बेतालित खनेवं अन्ति सुचुकी थें अय्लाः सिसि सुचुकः जुइमाः। थुथाय् ल्हासय् क्वतात, घेलुत, व्यापारीत व मेपिं साहुत नं दुगु प्रतिनिधिमण्डल चीनं लिथ्यंगु व अमिपाखें चीन नापं सम्बन्ध बांलाः वःगु दु धइगु खँ न्यने दुगु व हानं चीनय् जुइगु राष्ट्रिय सभाय् ब्वति कायेत धकाः पोतला लामाजुया नायकत्वय् छगू मेगु प्रतिनिधिमण्डल नं वन। थुकिं यानाः भचा गाक्क चिनियाँत लय्ताः थें च्वं। उकिं उगु ताकय् ल्हासाय् न्ह्याइपुसे च्वं। झी नेवाःतय्त ला चिनियाँतय्सं भचा अप्वः हे स्वया हयाच्वंगु दु। सेंतय् नाप नं उथाय् अमि विवाद बां हे लाः। बराबर पार्टी सःता हइगु, नकाः त्वंकाः साप हे माना याना हइगु। गबलें गबलें झी नेपाली वाणिज्य संघ नं सःताः पाहां याना छ्वयेगु। चिनियाँतय् राष्ट्रिय पर्व अमिथाय् च्याम्पे, ग्यामि ल्वसा, सेकु ल्वसा धाइथें भ्वंस्वां भ्वंमलं छाय् बातल, स्वये हे अप्सरात स्वर्गं क्वहां वयाच्वन धाये ल्वय् खः। गाच्वः ब्वः थें रंग रंगया भ्वंबाला घानातःगु बेलुन ब्वय्कातःगु। सकस्यां वये वचुगु ककुइ थ्यंक तांख दुगु कोट व मिसातय् जक पुलिं क्वय् तक वःगु तम्म च्वंगु घुँडी दुगु चिनियाँ लं। रंग रंगया रेशमी ध्वाँय् व बुट्टा बुट्टा थें च्वंगु चिनियाँ आखः दुगु ख्वातुभ्वंया ग्वदः ब्वय्काः छगू जुलुस वल। दथुइ दथुइ अध्यक्ष माओ चेतुङ व प्रधानमन्त्री चाओ एन लाइया ताःचिपि तस्बिर नं जात्रा याना हःगु दु। बहनी भ्वय् झी वकिल साहेब नाप 10 म्ह थकालिपिं व क्वथां क्वथां नं साहु साहुपिं सःतातःगु दु। जि नं वनाः रंगीचंगी मदु कलः खायाः छाय्पाः तःथाय् अनेक प्रकारया चिनियाँ नजुलं जुरय् यानाः टेबलय् ब्वयातःगु। थःपिनि यःगु यक्व यक्व कयाः नयेगु, झीत ला भचा मछिंसे च्वं। अथे नं कयाः नया। जि जुल, हिसिलां नकूगु छता निता जक चिनियाँ खाना नये नःम्ह। चिनियाँत ला धात्थें साक्क जुरय् याये सः खनी। छु छु दय्कातल, गुगु दय्कातल, ल्याः खानाः सः मजू। थुगुया थ्व सवाः, उगुया व सवाः धकाः नं लुमंके फुगु मखु। टेबलय् दथुइ लाक तयातःगु अनेक घासां चाःहिकातःगु छपा तःपाःगु भु खनाः झी ह्वंकूबलय् हइगु थाय्भु लुमंसे वः। छाय्धाःसा व भुइ झीगु थाय्भुइ ज्यनाः लप्तय् थें हलं हःमनातःगु जि साचा नं वाउँगु खंके दु। नयेनिसे दय्काः ह्याउँगु मतया जलय् अनेक प्याखं क्यन। स्वइस्वइगु बांलाः, स्वइस्वइगु तःजि। नेपाःया गं प्याखनय् थें दैत्य छ्यली थें युद्ध थयेमाःगु प्याखं नं दु। ल्वाइगु झी देवी प्याखं नेतुमरु प्याखनय् थें मखु। छकः छकः अपिं तिनीबलय्, छकः छकः चुपिं पाःगु मलाकेत बाजि नयाः ट्याङ्गर पुलीबलय् दबू हे दिनक मी, म्ह हे चिक्क मी। अमिगु तिसा वसःया तेजं मिखाय् तिनिमनि धाः। अथे हे झी ख्वपया महाकाली प्याखनय् सिंह व म्हय्खा पिहां वइ थें अमि नं सिंह प्याखं व म्हय्खा प्याखं दु। सिंहया दुने निम्ह निम्ह मनू च्वनाः प्याखं हुइगु जुयाच्वन। थुलि बांलाक सनीगु तिनीगु हे धात्थें सिंह न्यासि चायाच्वंगु थें च्वं। नयेपित्याः नं नसा लाका लाका सनाच्वं थें च्वं। म्हय्खाया नं ल्हातय् पपू घानाः छ्यलय् कल्की व ल्यूने न्हिपं छुनातःम्ह मनू सनीबलय् यानं स्वःबलय् मनू ख्वाः जुयाः नं तःधिकःम्ह म्हय्खा हे सनाच्वं थें च्वं। वइ सिबय् दकलय् सकलय् बांलाःगु ला मलः प्याखं। पौभालय् वा क्वय्तिनय् जक खनाम्ह मलः धात्थें म्वानाः वाला वाला सनाः आकाशय् ब्वयावं थें च्वं। खिउँसे च्वंगु मतमित स्याना तःथाय् झिलिक्क मत च्यानाः व मलः ब्वाँय् वंबलय् धात्थें बर्खाया चान्हय् पलपसा त्वः थें। धन्य चिनियाँ प्याखं म्वःत, उखुन्हु जिपिं बाचा तीतिनि लिहां वया। पोतला लामाजु चीनय् आपाः थासय् चाःहिलाः ल्हासा लिथ्यंसेंलि भचा गाक्क हे शान्ति वः थें च्वन। तिब्बतीत छगू स्वायत्त शासित क्षेत्र यायेत छगू 21 म्ह मनूया प्रारम्भिक समिति नं दय्कूगु जुल। उकिया उद्घाटन यायेत चीनया उपप्रधानमन्त्री मार्शल चेन यी नं थ्यन। पोतला लामाजुं हे लँ स्वया हल। समिति स्थापना जुयाः ज्या याना हःबलय् सेंतय् हानं चिनियाँत मयः याः वल। ल्यूने ल्यूने इमित लाक्क खँ ल्हाना हल। अले नेवाः व सें व्यापारीतय् प्रति चिनियाँतय् व्यवहार नं भचा पाना वःगु खनेदत। छाय्धाःसा उथाय् नेपाल चीन दौतय् सम्बन्ध नकतिनि जक स्थापना जूगु। उकिं झीत साप हे मानय् याः, न्ह्यागु माल दःसां काइगु, दां नं याकनं याकनं हे बीगु। गुलिं गुलिं माल ला बिजक जक स्वयाः नं आम्दानी न्याइगु। थथे नेवाःतय् भचा ज्याछिना वःगुलिं सें व्यापारीतय्सं जक झी नाप मिले जुयाः अमिगु माल नाप झीगु धकाः नाय्काः व्यापार याना हःगु मखु कि, समितितय्सं हे भ्याबुके किमि धाय्काः नेपाः वयेगु स्वया हल। उकिं निम्हपिम्ह नेवाःतय्सं समितित ब्वनाः 2500 दँया बुद्ध जयन्ती स्वयेगु त्वःचिनाः हिन्दुस्तानपाखें क्वहां वल। पोतला लामायात नं भारत सरकारपाखें 25 दँया बुद्ध जयन्ती ब्वति कायेत दिल्लीं निमन्त्रणा वःगुलिं भारत प्रस्थान जुल। उथाय् थ्यंबलय् जिं तलय् क्वथाय् च्वनाः उस्त व्यापार मयात नं आपाः व्यापार कुने पसलय् हे बंजाःतय्सं याइगु। अथे हे छम्ह निम्ह मजिमगाःपिं स्वताला ग्व, झिंदां ग्व धकाः माला माला वइपिन्त जक थत ब्वना हइगु। अन दुगु निता पिता मुख्य मुख्यगु वस्तु क्यनेगु व छता निता वस्तु बंजाःतय्सं कुने थत हयाः मीगु। छन्हु जि याकःचा अथें राहुलजुया बुद्ध चर्या स्वयाच्वनागु, समिनी छम्ह थाहां वल। जि सफू स्वयाच्वनागु खनेवं स्वताला लामा घेपा जुइत्यना ला कि छु धकाः जितः स्वयाः न्हिल। जिं नं आपाः मखु, भतिभतिका, फ्यतु नि ला धकाः धया। वं दनातुं महादया, स्वतालायात छगू दुःख बी धकाः वइगु, भचा ग्वाहालि यानादी माल धकाः खँ छुत। व जुयाच्वन छम्ह छ्वपुंया कलाः। वइ भाःत वया पूर्वपाखे जूगु खाम्पातय्गु गडबडय् सित। उकिं आः वइ व्यापार फुक्कं बंजाःतय् ल्हातय्। आः वइगु दां भचा ख्यला बी धकाः धाः वःम्ह खनी। जिं थुथाय् लाक नाकं व्यापारय् ध्यान हे तये मफयाच्वन तिनि, लिपा माल धाःसा धाय्‌का धकाः ह्यय्‌का छ्वया। तर व अथे ह्यइम्ह मिसा मखु खनी, उथें तुं वयाः तिबः याः वयाच्वन। गबलें छु स्वये धकाः जि नाप फ्यतू वइगु, गबलें छु नां धयाः जितः थ्यू वइगु। अबलय् हिसिला दुबलय् जूसा अथे अमिसं घिसपिस याः वइगु छुं ल्याः मरु, लिपा जितः अथे सनीगु मछिं मयः। वइ दुनेया इच्छा अथे भचा पज्याः यां भचा गाक्क दां जितः ज्वंके धुनेवं दांया नाप थः नं पिपनाः निपाः वयाः छ्वये धइथें खने दु। धात्थें ला जि निपाः वये न्ह्याःगु जूसा, छं वय्‌केत स्वःगु जूसा, जिं वयात छु धकाः पियाच्वनी? जिगु दुगु व हिसिलां हयातःगु भतिभाति ज्वनाः न्हापा हे वये धुन जुइ। उकिं जि व वइगु यः मजू। व वइगु इलय् आपाः जि बैली वा ह्याउँमचिइ देक्वनाच्वनीगु। छन्हु बैली उखे थुखे द्यःपिं व अंगलय् च्वयातःगु बिलंपौ सुसं वइबलय् छथाय् कुकुबियातःम्ह फै छम्हय्‌सिया मूर्ति नं खना। व लाखय् न्हापां बै दय्‌कूबलय् थःथम्हं हे वयाः चा अःपा ल्ह्यया ब्यू वःम्ह फैयागु सालि दय्‌कातःगु हं। अथे हे बैया कःसिमलय् लाक सारनाथय् ज्याःगु दुने चःला निम्ह जःखः दुगु धर्मचक्र ब्वयातःगु नं खना। थुकिं सी दु, व बै दय्‌कूबलय् हे नेपाःया कःमितय् बौद्ध कला नाप घनिष्ठ सम्बन्ध दये धुंकल। अनं लिहां जक वयाः बन्जाःतय् भुन भुन खँ ल्हानाच्वंगु। जि खनेवं छम्हय्‌सियां ति जक थौं पौ बीगु दु हं धकाः धाल। लिपा जिं सिल, छम्ह साहुनीया पौ बीगु, व जुयाच्वन 70 दँमछि दये धुंकाः नं भाःत दनिम्ह। तर अथे भाग्यं ह्वनाच्वने दुम्ह भाःतयात छं थें वास्ता मतसे भन्तेपिनिगु खँ न्यनाः चिये मनसे अष्टशील कयाच्वंम्ह। वयात वइगु उमेर व स्वास्थ्यया बिचाः मयासें ग्वःग्वः ग्वःग्वः मछि ध्यान भावना याकातल खनी। लिपा तसकं म्हं मफयाः नुगः ख्वय्‌काः लाक्क थाक्क खँ ल्हानाः उइँ थें जुइकाः सित धाल। थ्व गज्याःगु शिक्षा, गज्याःगु धर्म जिं मस्यू। भगवानं जा शरीरयात तसकं कष्ट बीगु व साःभिं नयाः यःयःथें सना जुइगु, निगुलिं अति मज्यू, म्वायेत माःछि नयाः भिंगु ज्या गुलि फत उलि अप्वः यायेगु मध्यम मार्गं जकं कना बिज्याःगु दु थें च्वं, मखु ला? व ला छं जकं बांलाक सी। हानं गबलें गबलें जि ह्याउँमचिइ वनीबलय् अनया लामापिन्सं नं अज्याःगु ज्या या धकाः गबलें मधाः। गुलि गुलि नुगः मछिंकाः वने भिक्षु जू वा धकाः नं गबलें मधाः। न्ह्याबलें धात्थें बौद्ध धर्म साधन यायेत पिने जक वसः हिलाः धर्मग्रन्थ पाठ यानाः मन्त्र जक जपां मज्यू। धर्मया अभ्यास ला मनं यायेमाः। सुयां मन भिंगु खःगु लँपाखे लानाच्वंगु दःसा वया शरीर वचनं याइगु ज्या नं धार्मिक जुइ फु। थुकी अःखः मन मखुपाखे लानाच्वन धाःसा वं बांलाक बिचाः जक नं याये फइ मखु। अले विहारय् च्वनाः जन्मकाछि धर्मग्रन्थ ब्वनाच्वंसां छुं प्राप्त याये फइ मखु धकाः जक धयाहइ। हानं भगवानं नं अथे गबलें धाःथें मच्वं। सिंह सेनापतिं उपासक जुइ धकाः धाःबलय् नं न्हापां स्वकः तक ला बिचाः निं याना वा धकाः लित छ्वःगु मखु ला? लिपा जि बौद्ध उपासक जुइ धकाः तिबः यासें नं भगवानं वयात उपासक जुइत जैन साधुपिन्त नं न्हापाया थें दान प्रदान यायेमाः, छाय्धाःसा छिमिगु कुल जैनतय् बुंगाः खः धकाः उपदेश बिया बिज्यात तिनि मखु ला? सकतां त्वःताः भिक्षु जु धकाः मधाः। धात्थें खँ जम्है मिजंतय्त मांबौया बचं काये माः थें मिस्तय्त नं मांबौ अथवा भाःतयागु बचं जक दयेवं भिक्षुणी छुइगु भगवानं इच्छा हे मयाःगु। लिपा आनन्द भिक्षुं साप हे तिबः याःगुलिं तिनि बल्ल बल्ल गौतमी आदि मातृजातियात भिक्षुणी छुइगु वचन बिया बिज्याःगु। व नं मिजंया सिबय् अप्वः च्यागू धर्म पालन याये धकाः धाय्का तिनि। खः, महाकाश्यपं थें कापिलायनी थें मचांनिसें त्याग भावना दुपिं जूसा भिक्षु भिक्षुणीया चर्या ल्वः। मेपिनि निंतिं ला भगवानं शृगालयात कना बिज्याःगु गृह विनय दु। भाःतं कलाःयात प्रेम यायेगु, कलातं भाःतयात हनेचने यायेगु न्यागू न्यागू खँ। थ्व नं ला छं न्यंगु वा ब्वंगु दयेमाः। थथे न्ह्याम्हसित न्ह्यागु थजु, छम्हसित जक झीके भिंकेगु खँ ला आत्मार्थ पृथ्वीं त्यज्येत धाइपिन्सं ल्हासा मस्यू। बौद्धपिन्सं ला अझ 10 पारमिता पुरे यानाः बुद्ध जुयाः जगत संसार सत्त्व प्राणीपिनि उद्धार याये फयेमा धकाः दुष्कर चर्या याइपिं महायानी बौद्धपिन्सं ला गृहस्थाश्रमयात गबलें गबलें हे निन्दा याइ मखु। हानं महाभारतय् युधिष्ठिर महाराजं धाःगु दु, जिगु भर कयाः जि नाप वःम्ह खिचात नाप ब्वना यंके मदुसा जि स्वर्गय् वने मखु। अथे हे ख्वप जुजुं नं थःपिन्त विपत्ति वइ धकाः सीक सीक नं शरण वःम्हसित मरण याये मज्यू धकाः जुजु जयप्रकाशयात शरण काल। अले छं जक छाय् जितः अपाय्‌चं ल्वःमंकागु वा ल्वःमंकेगु कुतः यानागु? अथे नं याये माय्‌क जिं छुं अपराध यानागु दु थें मच्वं। अझ न्ह्याबलें छन्त लुमंकाच्वनागु दु। धात्थें खँ जा, हिसिला दुबलय् नं जिं वयात नं छ हे भाःभाः जक यय्‌काच्वनागु खः। थथे छंगु हे आधार कयाच्वंम्ह, हानं छं नं न्हापा अपाय्‌चं यःम्ह, पलख बाये माल कि सुख सुख ख्वया जुइ माय्‌क यःम्ह जितः थुलि तक थुगु अवस्था जुइका तक नं वास्ता मयासें च्वंबलय् छु छन्त पाप मलाइ ला? खः, थ्व पाप काचाक्क स्वयेबलय् दशाकुशल पापय् मलाः थें च्वं। तर मेपिन्त सितिकं थथे नुगलय् स्याकेगुयात नं छं धर्मया दुने लाके फइ मखु। व नं मभिंगु नुगलय् तयाः मखु, मत्यःगु नुगलय् तयाः मखु, धर्मं नं हंगु, कर्मं नं हंगु कथं व छं नं न्हापा न्हापा यःगु कथं नापं च्वने धकाः 5 दँ तक महान तपस्या यानाः लिहां वइम्ह जितः उलित तापाका। छाय्धाःसा व झिगू पापय् चित्तं याइगु गुगु स्वंगू पाप दु, व नं मनं चाय्क वा मचाय्क यानाच्वनी। उकिं छं चाय्क छुं पाप मयाना धाःसां, धात्थें शरीरं छुं पाप मयाःसां, छंगु म्ह पिने पवित्र खःसां, छं मचाय्क जि खनाः घचाय्च्वंगु दु। छु याःसा जितः तापाके, गुगु याःसा जि नाप ह्वने म्वाय्कि धकाः मनय् स्वयाः पाप यानाच्वंगु दु। थ्व खँ जिं बांलाक स्यू। थुकियात छं मानसिक पाप मखु धकाः धाये फइ मखु। उकिं हे ला जुइ, बर्माया मिस्तय्सं सुं मिजनं इमित यय्काः ल्यूल्यू जुल धाःसा इमित नुगलय् स्याकेवं पाप लाइ धकाः थः मयःसां यय्काः वइके हे वनाछ्वइगु। धात्थें मिस्तय् नुगः ला व धकाः ले। हानं जि ल्हासा वइगु दँ छकः झीथाय् चुकय् प्याखं हुइके हःगु। प्याखं सिधय्काः घिन्तां मुंचां मिखा संकाः रुमाल ब्वय्कूबलय् मेमेपिं पासापिन्सं नाप जिं नं निम्वः स्वम्वः दां बिया। छकः ला न्यताः नं तियाछ्वया। बहनी छ गय् च्वंक तःमवय्कूगु, लुमं ला छं छु तयागु? व प्याखं म्वः, मिसा धकाः भाःपाः मखा अथे दां ब्यूगु। व धात्थें मिसा जूगु जूसा छु जक याइगु जुइ थ्व मिजंतय्सं? मखु ला, लिपा जिं नं बिचाः याना स्वइबलय् खः थें नं च्वनावल। अथे नं जिं छन्त धया, मिसा धकाः ला मखु, वं न्यताः गाः वंक न्हिलाः मछाःपहलं घुँ कयाः धात्थें मिसा थें च्वंक प्याखं हुलाः क्यने सःगुलिं जक व खनाः लय्ताइगु खः। तर छ मानय् मजू, छ छिं थुस्स च्वनाच्वन। आः छं हे धाःसा ल्हाः ग्वये फयाः सँ प्याकाः च्वसिनं छाय्काः च्वनाम्ह जगाजगी दय्क दय्कं हानं जिं अपाय्च्वं यय्क यय्क नं थथे खनाः जितः हेला यानाः नुगः ख्वय्केगु गय् जुयाः धर्म जुइ? छं अष्टमी व्रतया बाखं ला न्यंगु हे दु, उकी गज्याः गज्याःगु बाखं दु, छं लुमनी मखु ला? बिचरा सुदर्शनां सुं बांलाःपिं मिजंत ल्वःवना मखु, भाःत मयया नं मखु, खालि आकाझाकां बिरकुसया रूप खनाः ग्यानाः बिस्युं वंसां लिपा व हे बिरकुसयात यय्काः जन्मकाःछि सेवा याना वनं नं न्हापा बिरकुसयात विरहनं विदेश जि वनी धाये माय्क नुगलय् स्याकूगुलिं मन्दिराया जन्मय् थः भाःत विश्वन्तर राजकुमारं नुगः हीक दान बीकाच्वनेमाल। अझ यशोधरा जुयाः नं सिद्धार्थ कुमारं वाकाः ख्वयाच्वनेमाल, छेँय् च्वनाः नं मातानी थें जुयाच्वनेमाल। लासा महि, छं थ्व खँया अर्थ हानं थ्व मिजं नेपाः वयाः दुःख ब्यू वये तिनि तिनि धकाः छ्यानाच्वनी। छं धन्दा काये म्वाः, अथे छन्त मछिंक पंगलः जुयाः दुःख ब्यू वये मखुत। हानं जि ल्हासाय् दनि वा फलानाथाय् दनि धकाः नं छं लुमंके बियाच्वने मखुत, माय्क बियाच्वने मखुत। गनं सुनानं मस्यूथाय्, सुं म्हस्यू तास्यूपिं मदुथाय् वनाछ्वये त्यना थ्व लाबलां हे। थनिगु व्यापार व दुगु धन सम्पत्ति सकतां बन्जाः पासापिन्त लिसमा बिया थके। अमिसं धर्मं खंसा छुं पति छन्त हयाबी, मब्यूसा व नं छन्त नयेत्वने तीत माःगु हे मखु, दान प्रदान यायेत खः, अमित हे दान याना धकाः भाःपा छ्व। थ्व फुक्क खँ च्वइगु ला छं जितः मचाय्क ख्वय्काः हाय्काः नुगलय् स्याकूगु पापं यानाः छं लिपा दुःख सी धकाः जक खः। उकिं छं थ्व खँ फुक्क छकः खः मखु बांलाक बिचाः याना स्व। खः थें च्वंसा खः धकाः भाःपि, थुलि हे जिगु थपाय्मछि हाकःगु पौ च्वइगु ज्या जुल। मखु, जिगु छुं द्वंगु हे दुसां उकियात क्षमा नं या, छाय्धाःसा क्षमा याये फुपिं सुं दःसा पृथ्वीयां क्वय् मिसात हे खः। आः जिं छ नाप थथे जन्मकाःछिया निंतिं ब्यला काये न्ह्यः छन्त छु बी, मेगु बी ल्वःगु वस्तु छुं मखनी धुन। उकिं छं ह्वंकूबलय् छिमि मामं बियाहःगु ल्हाः ग्वय् लःल्हाना ब्यू थें जिं नं जिमि निम्हय्सिया सम्बन्धय् स्वापू जुयाच्वंगु थ्व तःपु छज्वः छन्त बी त्यना। नापं हिस्लां वया अबुं स्वथना थकू धकाः तितिपापा यानातःगु मिं नं थी मखु धाःगु चिकिचाकूगु चिनिया क्वँय्चिं छकू नं देछाया। अबलय् छन्त बिजासः द्यःया न्ह्यःने च्वसिनं छाय्का हया थें थ्व जिगु दुनुगलंनिसेंया सिन्हः छपता नं तयाः सुवाः बियाच्वना। छं थुगु जन्मय् दुःख मजुइमा, मेगु जुनिं नं सुख सी दयेमा। महि, छं नं थुकियात जिगु जीवनय् दकलय् सकलय् तःजिगु कोसेली भाःपाः लःल्हाना का। यःमहि, थुगु जन्मयात थुलि हे जुल, मेगु मेगु जन्मय्। छं न्हापा दकलय् सकलय् यःम्ह। थ्व बाखं थन हे क्वचाल।